प्रेमबहादुर कसालं च्वयातयादीगु तिनांगु बाखं सफुतिइ च्वंगु मुक्कं 12पु बाखं थ्व भिडियोलय् न्यनादी फइ। थ्व सफूया बारे धायेबलय् सफूया नां ति, विधा बाखं, च्वमि प्रेमबहादुर कसाः, पिकाकः च्वसापासा, पिहां वःगु साल नेपाल सम्बत 1075। थ्व सफूया देबः पुइके कथं जुद्धबहादुर श्रेष्ठया छगू खँ शीर्षकया मन्तुना वइ, गुगु थथे दु। छगू खँ। नेपाल भाषाया नेपालयागु पुलांगु सभ्यता, इतिहास, कला व संस्कृति नाप घनिष्ठ सम्बन्ध दुगुलिं थःगु इतिहास व संस्कृति सीकेत नेपाल भाषाया ज्ञान व प्रचार अत्यन्त आवश्यक। थ्व हे प्रेरणा यानाः थ्व हे विचारं खंकाः नेपाल भाषाय् थःके अपाय्सकं च्वयेगु शक्ति मदुसां श्री प्रेमबहादुर कंसाकारजुयात प्रोत्साहन बियाः वय्कलं च्वयादीगु थ्व तिनांगु बाखं पुचः प्रचार यायेगु उद्देश्यं थ्व सफू पिकायेत अले डंक व कटिलाक मीकेत माक्व खर्च जिं बिया। नेपाल भाषाप्रति स्नेह व श्रद्धा दुपिं मेपिं सज्जनपिंके नं जिगु अपिल दु कि आर्थिक ग्वाहालि बियाः लेखकतय्त च्वकेगु प्रोत्साहन बियादिल धाःसा नेपाल भाषा हानं छकः बांलाक हे म्वानाः थःगु उचित स्थान थ्वं अवश्य काये फइ। थ्व छगू खँ नं नत्रसा च्वये माःगु मखु, तर लेखक भाजुं तसकं आग्रह यानादीगुलिं च्वये हे माल। जुद्धबहादुर श्रेष्ठ, 24 श्रावण 2012 साल। थ्व हे ल्यूने धलःपौ दु। धलःपतिइ थुकथं च्वयातःगु दु, जिमिगु खँ न्ह्यसः दोहलपा। अले थ्वया क्वसं चाहिँ नि बाखंया नां तयातःगु दु, बाखंया नां थुकथं दु, अजि, बाखं, ज्यापु, ति, प्रगतिया त्वाथलय्, सल्लाह, खबरदार, पुनर्विवाह, न्हाय्, सतीत्वया मू, स्वर्गया लँपु व ग्वःफय्। थ्वया ल्यूने प्रकाशकीय। जिमिगु खँ। च्वसापासाया न्हापांम्ह पासा पिहां वःबलय् निसें पिकायेत तातुना तइगु, अले सकसिनं प्रतीक्षा यानाच्वंगु ति थौं च्वसापासाया 13म्ह पासाया रूपं पिहां वयाच्वन। च्वसापासाया संस्थापक तथा वर्तमान अध्यक्ष पासा प्रेमबहादुर कसाःयात म्हमस्यूम्ह नेपाल भाषा व साहित्य प्रेमी सुं हे दये थाकुइ। वय्कःयागु सेल्ला व स्याच्चुगु लिखितं पिज्वःगु कहानीया थ्व पुचः च्वसापासायापाखें पिकाये दुगु अति हर्षया खँ खः। अथे हे मेमेगु सफू च्वयाः च्वसापासाया धुकू जाय्कादी धइगु आशा दु। थ्व ति पिकायेत ध्यबां ग्वाहालि यानादीम्ह साहु जुद्धबहादुरयात नं च्वसापासां गबलें ल्वःमंके फइ मखु। वय्कः थें ज्याःपिं भाषा व साहित्य प्रेमीपिनिगु लिधंसाय् हे च्वसापासा धस्वानाच्वंगु दु। थ्व सफू पिकायेत माक्व ध्यबाया भाला कयाः वय्कलं नेपाल भाषा व साहित्यया तःधंगु सेवा यानादिल। च्वसापासायात छता च्वय् थकयादिल। च्वसापासा वय्कःप्रति सदां ऋणी जुयाच्वनी। थथे हे मेमेपिन्सं नं च्वसापासायात आर्थिक ग्वाहालि यानाः नेपाल भाषा व साहित्ययात न्हियान्हिथं न्ह्यज्याकेगुलिइ ल्हाः तयादी धइगु आशा नं दु, विश्वास नं दु। जय मांभाय्। च्वसापासा, नेपाल सम्बत 1075 गुंपुन्हि। च्वमिया भूमिका, न्ह्यसः। धात्थें खः, च्वये मास्ति वयाः जक च्वइगु सिबय् च्वयेसः धकाः च्वइगु मखु। बरकंछि च्वयेत जक मच्वसें छुं धाये छुं कने धकाः च्वइगु खः। छाय्धाःसा च्वमि धइम्ह आकाशय् च्वंगु सुपः थें अथवा लः वंथाय् वनीम्ह न्या थें जक मजूसे सिंहलय् च्वंगु मत थें जुइमाः धइगु जिगु बिचाः। न्ह्यागु छां च्वये धुन, सफू नापं पिकाये धुन, ज्यू मज्यू, बांलाः बांमलाः बिचाः यायेगु ज्या ब्वमि तयेगु, मेगु खँ छखे तयाः जिगु नुगलय् तिक्क मिंगु खँ सकसिगुं न्ह्यपु थुं जिके जक फत धाःसां नं जिं ला थःत सफल भाःपे। थुकी जम्मा 12 पु कहानी दु। जिं च्वइगु क्रम कथं झ्वलक तइगु दु। ज्यापु बाखनय् भचा हीकागु दु। खबरदार बाखं झ्यालखानाय् च्वइगु जूगुलिं उगु बखतय्‌यागु अनयागु सजीव चित्रण व अन च्वंपिनिगु यथार्थ मनोविज्ञान उकी दु। आः थ्व सफू पिकायेत ध्यबां ग्वाहालि यानादीम्ह साहु जुद्धबहादुरजुया बारे छुं धाये। निदँति न्ह्यः हे जिं वय्कःयाके थ्व सफू पिकायेत 1000 तका 300या ग्वाहालि फ्वना। छगू वचनय् हे वय्कलं स्वीकृति बियादिल। उगु बखतय् अथे हे 7 पुति जक कहानी दुगु। तर साप हे समय सिसिकक जूगुलिं अबलय् सफू पिकाये मफुत। आः जूबलय् कहानी नं 12 पु खात, भ्वंया भाः नं भचा थाहां वन। अथे जूसां नं थुकित माक्व खर्चय् भाला कयाः वय्कलं नेपाल भाषा व साहित्यप्रति तःधंगु हे श्रद्धा क्यनादिल। धात्थें धायेमाःसा थ्व सफू वय्कःया श्रद्धा भावया प्रसार हे धाःसां ज्यू। वय्कः आपालं धन्यवादया पात्र खः। भाय् मामं वय्कःयात अवश्य नं सवाः बियाच्वंगु दइ धइगु जितः पूरा यकिन दु। प्रेम। दोहलपाया पानाय् थथे च्वयातःगु दु। न्वानाः ख्यानाः अझ दायाः नं जितः थुलि ग्यंका बियादीम्ह जिमि दिवंगत अबुजु आशामान सिंह कसाःयात। आः थ्व सफुतिइ च्वंगु बाखं थसिकथं ब्वने। 1 बजे नये यासा क्वां क्वां वा, 1 बजे नये यासा क्वां क्वां वा धाधां लतोंचय् कःसि च्वनाः अजूम्हय्सि भ्वइसे च्वंगु छेँलय् 10पचिं नं घ्वाँय् घ्वाँय् यानाः सिँ च्वयाच्वन। मचासे तयातःगु ताःहाकःगु लुसिया कापि थपाय् ग्वारामा प्वाति प्वाति च्वंम्ह सि छम्ह स्वचना वल। ति जक लिकयाः पाः ल्हातय् तयाः "म्हय् ला जि ला, गपाय् जक दांगरा, स्व अजि" धकाः अजिम्हय्सित क्यन। धात्थें स्व, फा थें ल्वहं का, गुलि जक हि त्वंगु जुइ वं। "ई, वनु खं ला, वाल्ल, लखय् ति लखय्" धकाः अजिम्हय्स्यां धाल। लतोंचां सि लखय् मतः। वाल्ल वःम्हय्सित ज्वनाः हाकनं पाः ल्हातय् दथुइ लाक तल, स्वयाच्वन। सि वाल्ल वनीगु, कुतुं वनी थें च्वनीके लतोंचां ज्वनाः हानं पाः ल्हातय् दथुइ लाक तइगु, स्वयाच्वनीगु, स्वस्वं वइ ख्वाः पाना वल। कपाः कय्कुंकाः गम्भीर मुद्रा याना हल। छथुं ह्याउँक ख्वाः च्याका चिकाः धाल, "स्याये नि अजि।" "हे, मत्यः, पाप लाइ, माःगु धकाः मतिइ तयेगु, पलि वां छ्व" धकाः अजिम्हय्स्यां हक्कल। लतोंचा मानय् मजू, थ्वयात ला स्याये स्याये धइ धयाः बँय् तयाः तिर्क मिंक स्यानाबिल। "मय् जि छ मचा, मत्यः पाप लाइ धाय्क धाय्कं स्यानाबिल का। हुँ, सिनं स्वके म्वाः छं जितः" धकाः अजिम्ह तं चाल। सिँ छम्ह स्यानाः हे अथे धाःगु का, नयेत मदु, मदु मदु नयेगु नं हि त्वनाः फुकीम्हय्सित मस्याइ ला ले? लतोंचां लिसः बिल। च्यारा दुम्ह लतोंचां थुलि धाइ धकाः अजिम्हय्स्यां म्हगस हे मखं। पुलुक्क लतोंचाया ख्वाः छकः स्वत। छखें न्हिलि मास्ति वल, छखें नुगः काइँया मिना वल, छखें तं पिहां वयाच्वंगु दु। धाल, "उखुन्हु उखुन्हु थें पलि वाःछ्वया ब्यूसा ला सि हे सी नि। छकः हानं थःम्हय्स्यां स्यानाः हत्या कुबियाच्वनीगु छाय्? पलि वाःछ्वयाः द्यां लाकाः दुःख बियाः सास्ती यानाः सी नं मफु, म्वाये नं मफु यानाः स्याये सिकं छथुं याउँक स्याना छ्वयेगु हे ज्यू नि।" लतोंचां धाल। "ज्यू ला मज्यू ला, मत्यः धइगु मत्यः हे का, हालाच्वने मते, अप्पाः जान्ने जुयाः हिसि मदय्क। आमथे त्यः मत्यः मदाःगुलिं ला थुगु गति जुयाच्वन थौं।" अजिम्हय्स्यां नरथक्क हकल। अजिम्ह झोकय् जूगु खनाः लतोंचाया सासः थाहां मवल। मन मनं ला अपाय्सकं धर्मया चेष्टा दुम्हय्सिया सि मस्वसे छ्यलय् वाइ वायां दाय्काः हि त्वंका तःसां हे ज्यूगु खः नि धाये मास्ति वः। तर न्हापा लिपा अजिम्हय्स्यां वयात गुबलें हे अथे हकूगु मदुनि। थः मनसे नं नका तइगु, थः मपुंसे नं पुंका तइगु। लतोंचां अथे जवाःसवाः यानाः अजिम्ह नाप आःतक खँ ल्हाये नंगु नं मखुनि। थौं लतोंचायाके छु द्यः दुबिनाच्वन थें अकिं जक अजिम्हलिसे उलि तेसर मेसर जुयाः खँ ल्हाःगु। अजिम्ह तसकं तं चाःगु खनाः व सुम्क च्वन। क्वछुनाः भुरि पिहां वयाः चिकं अपाय् प्यपुनाच्वंम्ह सिँयात म्हालपतिं चायाः लुसिं तित्तु तियाच्वन। अजिम्हय्स्यां थकुथिं सँ छ्यनाः च्वामसि च्वंक निपुचा सँया सपः हिन। अले हाःगु सँ मुना मानाः छग्वारा चिनाः ई थुथु यानाः पलि वां छ्वत। लतोंचा क्वछुनाच्वंम्ह च्वन। लुसिं तीगु धाःसा त्वःतल। तर आः मिखां ख्वबि तिकि तिकि ननाच्वंगु दु। तिकि नंलिसे च्वलापतिंचां च्वकां हुत्तु हुयाः चिकंपाय् हे गंका छ्वयेगु प्रयास नं यानाच्वंगु दु। अजिम्ह वयाः सुम्क तुं फ्यतुत। हे ईश्वर, हे परमात्मा धकाः ईश्वर पुकारय् यानाः छकः झसुकाः तल। च्वय् सर्गतय् स्वत, हाकुक तःकूगु सुपाँय् वयाः सूर्ययात त्वःपित ठिक्क यानाच्वन। झसंग वं थें जुल। अले तंम्वः पहलं लतोंचायात धाल, "सँ छ्यने यः ला कि मयः? द्यः त्वःपिनि खं ला?" लतोंचा इकितिकि हे मसं, ख्वबि तिकि नंगु तंगु मखुनि। "वा याकनं जप याः वने माने, दाइचा नं वइगु ई जुल। न्ह्यःने लाथा सनीम्ह नं थः, तं चायाच्वनीम्ह नं थः" धकाः तं बच्छि माया बच्छि थें च्वंगु सलं धयाः लिफः स्वयाः ल्हाः ज्वनाः साल। लतोंचा ख्वयाच्वंगु खन। "यमय्, स्व ख्वयाच्वंगु, झन खःगु भिंगु खँ ल्हानाः अथे ख्वये ज्यू ला? म्हाः अथे खःसा" धयाले घय्पुनाः ख्वबि हुइकेत स्वत। लतोंचा झन हिकु ललं ख्वयाः अजिम्हय्सिगु मुलय् भ्वसुत। "म्हाः ला अथे खःसा का, छाय् धकाः यःम्ह छय् धकाः धयातयां झन अथे का ख्वयाः क्यंगु वं। जि बुरिम्हय्स्यां उलि धाल धकाः अथे नुगलय् स्याके ज्यू ला? म्हाः ला, जि ला च्वने नं मखुत अथे ख्वःसा।" अजिम्हय्स्यां ख्वखना सलं धयाः लतोंचायागु जनफातय् पित्तु पिकल। ख्वखना सः वःगु भचा लंकाः जनी चुतं मिखा छकः हुयाः हानं धाल, "रानी धाये ख्वये मते, ख्वये मते पुता, ख्वये मते, ख्वये मते धयां अज्ज मद्यू स्व, आः धाये मखुत का काका, धात्थें नं धाये मखुत।" लतोंचां साप हे नुगः मछिं पहलं हिकु लंकाः ख्वख्वं धाल, "जिं यानाः झीसं दुःख सियाच्वंगु धकाः छाय् धायेमाल ले जिमित? जिं सि छम्ह स्यायेवं दुःख जुइगु जूसा थःम्हय्स्यां उलिमछि धर्म यासें ला सुख जुइमाःगु खः नि।" अजिम्हय्सिया न्ह्यलं चाः थें जुल। छय्म्हय्सिया अपाय्सकं नुगः मछिंगु कारण नकतिनि थुल। मिखाय् जाय्क ख्वबि वल, छय्म्हय्सित ह्यय्केगु छखे तयाः थःगु ख्वबि निं हुल। तर हुलिसे झन वल, म्हुर्से फ्यार फ्यार सनावल, न्हासं लः सुल्ल सुल्ल वल। लतोंचां छ्यं ल्ह्वनाः अजिम्हय्सिगु ख्वाः स्वत, वाथक दन, निपा ल्हातं अजिम्हय्सिगु गःपः हिनाः न्यतलय् थःगु न्यताः दिकल। अले हानं पुलिं चुयाः छपा ल्हातं अजिम्हय्सिगु ख्वबि हुहुं, छपा ल्हातं मन ज्वनाः छ्यं लुकु लुकु संकाः "यःजि, यःजि, यःजि" धकाः सःतल। अजिम्हं मिखा कनाः छकः लतोंचायात स्वत। अले छपा ल्हातं लतोंचायात मुलय् फ्यतुकाः घय्पुना तल। छपा ल्हातं थःगु नुगःपाय् दिकातःगु लतोंचायागु छ्यं पित्तु पिकल। सुपाँचं वइ सूर्यद्यःयात त्वपुयाबिल। च्वापुइ हानावःगु ख्वाउँसे च्वंगु फय् सिरसिर वल। लतोंचां कय्‌कुनाः अजिम्हय्‌सिगु ख्वाः स्वत, प्यंगः मिखा चूलात। अजिम्हं मिखा तिसिनाः वाक्कु छिनाः लतोंचायागु मिखा ल्हातं त्वपुयाबिल। अजिम्ह देकुतय् मिखा तिसिनाः एकाग्र चित्त जुयाः जप यानाच्वन। लतोंचा झ्यालय् फ्यतुनाः दाइचा वइ ले धकाः आशिका यानाः लँपाखे स्वयाच्वन। दाइचायागु लँ स्वस्वं मिखाय् त्यानी धुंकल, तर दाइचा वःगु मखु। लतोंचा अय् च्वनेमाः, थय् च्वनेमाः मन्त। घरि झ्यालय् तुं ग्वाराक्क ग्वतुलीगु, घरि दनाः झ्यालं क्वसइगु, घरि दुहां वनाः स्वान फुसय् झ्वातां दनाच्वनीगु। अजिम्हय्‌सित जप याये सिधय्‌काः क्वहां वल। लतोंचायात मखनाः उखें थुखें सःताः मात्तुमाः जुल। तर लतोंचा मरु। लिपा सुकुसुकुं ख्वयाः दुहां वल। छाय् ख्वया वइगु? जि थन माला जुयाः धन्दा हे जुल का। गन वनाच्वना? धकाः अजिम्हय्‌सिनं न्यन। दाइचा माः वनागु, गनं हे मरु, नये पित्यात धकाः लतोंचां हिलानाः ख्वल। अजिम्हय्‌स्यां ल्हाः ज्वनाः यंकाः थः नापं भ्वाथःगु सुकुलय् फ्यतुकल। लतोंचायागु ख्वबि हुइके हुकुं छकः निकः थःगु नं हुहुं धाल। छुं ज्याय् अलमल जुयाच्वन जुइका, वइनि जुइ छु, आः भचा सह या रे नि। अथे हे हिकु हिकु ललं लतोंचां धाल, म्हिगः बहनीनिसें छुं मन्यानि का, गय् च्वंक नये पित्याये धुंकल जिमि। लतोंचायात कसिक घय्‌पुनाः थः नं हिकु हिकु लंकाः अजिम्हं धाल, खः हिरा खः, नये पित्यात जुइ। घौ पलख अजिम्ह छय्‌म्ह निम्हं हिकु हिकु ललं ख्वल। हानं अजिम्हं ख्वयेगु दिनाः लतोंचायात ह्यय्‌कल। ख्वये मते पुता, ख्वये मते। ख्वल धायेवं झन नये पित्याः स्यू। छ ज्ञानी हला, साप हे ज्ञानी जि छय्। दाइचा म्हिगः सञ्चरबार जूगुलिं थौं अपाः दय्‌क भ्वं च्वयेगु दु जुइ, च्वचं सिमधयाच्वन जुइका। भचा लिबाःसां अपाः दय्‌क ध्यबा कमय् यानाः म्हिगःनिसें नये मखंगु साय्‌क यक्व दय्‌क साःसाःगु न्यानाः नके हइ छु। लतोंचा ख्वयेगु दित, ई घुटुक्क घुर्के छ्वत। अजिम्हय्‌सिगु मुलय् छ्यं दिकाः झसुकाः ततं हिकु वय्‌कु वय्‌कुं अथें न्ह्यः वय्‌कल। अजिम्हं हाकुसे ख्वं थाःगु हुलि हुलि चुलि चुलि वःगु गा छपु कयाः ज्यू ज्यू थें यानाः फय् दुहां मवनीकथं फाय्‌कल। लतोंचां छु दइ प्रचण्ड ज्वाला न्हिलं ल्हाकाः शान्त यायेगु कोसिस यात। तर बुरिम्ह अजिया नुगलय् खँ ल्हाः। छकः छकः लतोंचायागु मिखा दुहां दुहां वंगु, न्यताः गाः गाः वंगु, क्वँय् छ्वां छ्वां वंगु ख्वाः स्वइगु। छकः छकः छचाःखेरं भ्वाथःगु, ह्वःह्वः गंगु, चिरिचिरि बाःगु व धलिं धालिं नं किलं नःगु छेँ थ्यक्क स्वइगु। छकः छकः मिखा तिसिनाः हय्‌हय्‌कुंगु ला कय्‌कय्‌कुंकाः घुरे जुइगु। अले ताःहाकय्‌क झसुकाः तयाः द्यःयागु नां काकां मिखाय् च्वंगु ख्वबि हुइगु। द्यः खिउँसे च्वने धुंकल, तर अजिं मत मच्याकू, खिउँक तुं च्वनाच्वन। गनं खापा घुरुक्क सः वल कि स्वानय् सः वः थें च्वन कि अजि न्हाय्‌पं तिं स्वाइगु। चन्द्रबहादुर दुहां वल धकाः मतिइ च्वनीगु। हानं झसुकाः तयाः सुम्क तुं च्वनीगु। लतोंचां न्ह्यलय् बराबर ल्हाः तुति संका हइगु, गुबलें गुबलें झसुकाः तयाः हिकु हिकु नं लंका हइगु। न्ह्यलं चाय्‌कइ धकाः अजिम्हय्‌सिया म्हय् ज्यू हे मदु। तिति यानाबीगु, उसि उसि यानाबीगु, थुगु हे छाँटं 6 बजे जुल, 7 बजे जुल, 8 बजे जुल, तर चन्द्रबहादुर दुहां मवः। 8 बजे जुयाः घौ बाघौति जाल जुइ। जःलाखःला सकस्यां नयाः क्वथाय् लुमुक च्वंवने धुंकूगुलिं न्याखा खुखा छेँ उखे न्हूम्ह भौचा छम्हय्‌सियां भुसः वय्‌क चिपु सिलाच्वंगु व माजुम्हय्‌सियां का भचा मय्‌जु, छं ज्या सिधय्‌काः वा, जि क्वहां वनाच्वने धाःगु बाहेक गनं सः ताये मदु। खिचां ह्वाउँ ह्वाउँ उनाच्वंगु व चिकं लापा भर्र भर्र ब्वयाच्वंगु सः धाःसा बराबर वः। क्याँ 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 यानाः भुलुखा छम्ह बेतोरं हाल। अजिया म्ह छकः चिक्क मिन। उगु बखतय् तले सु दु, तले सु दु धकाः खापा घारघार याःगु सः वल। लतोंचय् छ्यं तीजक बँय् दिकाः कुने सु धाधां च्वते झ्यालं क्वसः वन। लतोंचय् न्ह्यलं चाल। दाइचा वल जुइ धइगु बिचाः यानाः मिखा गेरे गेरे यानाः, "यजि, दाइचा वल ला? सु हां जि?" धाधां पचिपचि यानाः क्वहां वन। खापा घार घार याःम्ह मनुखं थौं अड्डाय् चोरी जूगु खँय् चन्द्रबहादुरयात ज्वनाः गाःथाय् यंकातःगु दु। नयेगु व लासापांगा बिया यंके धाः वइगु धायेवं अजिम्ह भाराक्क थसः पाः वन। "यजि, छु जुल, यजि?" धाधां लतोंचां अजिम्हय्‌सिथाय् थ्यंकः वन। खिउँसे च्वं, छुं खने दुगु मखु। लतोंचय् अजिम्हय्‌सिगु ल्हाः ज्वनाः सात्तु साल, मन ज्वनाः छ्यं लुकु लुकु संकाः म्ह ग्यार ग्यार यानाः न्यताः पित्तु पियाः, "यजि, यजि, यजि, यजि धाइम्ह" धकाः सःताच्वन। तर अजिं हं मधाः। न मिखा कनाः स्व, न ल्हातं ज्वनाः सालाः घय् फु। बाखं क्वचाल। बाखं। ताल्लाया याम शुद्ध तिनि नये। मिखाय् इनिमिनि धाय्‌क निभाः त्वयाच्वंगु फय् नं वःगु मखु, उकुस मुकुस धाः। हप हप वः। यात प्यात वं। निपाःचा झ्याः दुगु चिकिचाकूगु मातं क्वथा। तांन्वःगुलिसं झन तांन्वः। दुने ध्याखनय् चिकिझ्याःया क्वसं चम्पादेवी ग्वतलाच्वन। छ्यंगु व क्वँय् जक बाकि दनि। ई हे कुतुं वंगु सी दु। साल्लिसे च्वंगु गा छपुं फायातल। न्हासय् व कपालय् चःति गुलि गुलि खानाच्वंगु दु। त्वलय् जुयाः मिखा हे फुति मयासें धलिमय् स्वयाच्वन। अथेनं कवं ख्वाः, कवं ख्वाः माथि ख्वबिल ख्वाः ज्यानाः विरूप जुइक ख्वाः सिंक सिंकाः मिखां ख्वबि स्वः स्वः वय्कल। लिपा ताःहाकय्क झसुकाः तयाः गाचुतं ख्वबि व चःति हुयाछ्वत। अले झ्यालय् फ्यतुनाः सफू स्वयाच्वंम्ह पूर्णमानयात धाल, छु यानादिया? पूर्ण, छुं मयाना, छाय्, छु माल? चम्पा, साप हे म्हाइपुसे च्वन, बाखं छपु कनादिसँ रे। पूर्ण, छु बाखं? चम्पा, छिगु बाखं। पूर्ण, जिगु बाखं? जिगु गज्याःगु बाखं? चम्पा, कन्हय् कंस जि मदीबलय्‌यागु बाखं। पूर्ण, हिसि दय्क धकाः खँ ल्हायेगु, छ छु जुइ धकाः अथे धायेत? चम्पा, बिन्ति धाये का रे, साप हे न्यने मास्ति वल। पूर्ण, का म्वाःगु पाठ याये मते, जि मदीबलय् छं छु यायेगु ले? चम्पा, जि खनाः गय् जक तंम्वः थें छि हला? पूर्ण, अँ, तंम्वः, साप तंम्वः, अकिया न्हिसि न्हिसि थन च्वनाच्वं वयेगु छु? चम्पा, वसेंनिसें दुःख जक बियाच्वना, सुख धइगु ला भ्याः हे बी फु मखु। जि वये न्ह्यः छिं छु छु जक कल्पना यानादिल जुइ, छु छु जक मतिइ दु जुइ, गुलि आशा, गुलि भरोसा छितः दु जुइ, गुलि इच्छा दु जुइ। जि धाःसा वसेंनिसें थुज्याःगु पः। छिगु सेवा यायेगु, छितः सुखी यायेगु ला छखें, उल्टा थःत सेवा याकाः दुःख बियाच्वनेमाल। बिरामी लय्केत जक वइम्ह थें जुल का हला। पूर्ण, छाय् आमथे म्वाः मदुगु खँ ल्हानाच्वनीगु हां? चम्पा, क्षमा यानादिसँ नि, जि ला आः छिगु ऋण क्वबिया वनेम्ह हे जुल, जि मदयेवं छिं छु यानादीगु? पूर्ण, म्हां ला बा का, जि ला पिहां वनेत्यल। चम्पा, मेम्ह जि यासेकं बांलाःम्ह हयादीगु मखा जुइ। पूर्ण, सुम्क च्वने मखु का, मखु ला? का, छु छु धाये मास्ति वः, व धा। अँ, अले? चम्पा, हयाः थ्व हे क्वथाय् मखा तइगु जुइ। थन हानं छकः न्हापा थें बांलाक रंग पाइ, झःझः धाय्क छाय्पी, न्हूगु लासा, न्हूगु फांगा, न्हूगु झुल, फुक्कं न्हूगु हे जुइ। अले जीवन नं न्हूगु हे जुइ, छि नं न्हूम्ह जुइ, पुलांगु फुक्कं ल्वःमनी, फुक्कं तनावनी। अँ, जिगु व सन्हु ला थन तइतये जी मखु, थन ला मेगु हे च्वं वइ, व छु यानादीगु? पूर्णया मिखाय् जाय्क ख्वबि वल। ख्वखना सः पिकयाः धाल, सुम्क च्वनेगु मखु ला हां? चम्पा, जितः गा ज्वनाः साल, वयात ल्हाः ज्वनाः सालीगु मखा जुइ। ख्वबि स्वः स्वः वय्काः पूर्ण दनावन। लुखाय् जक थ्यन, चम्पा सुक सुक ख्वल। लिहां वयाः नापं फ्यतुत, पुलिइ छ्यं दिकाः चम्पाया ख्वालय् उसि उसि याकल। पूर्णया छ्यलय् बिस्तारं पित्तु पिकाः चम्पां धाल, जिगु निंतिं छिगु हृदयय् छकूचा हे थाय् ल्यनी मखु। मचा दइ, छितः बा बा धाइ। वयात मां मां धाइ, निम्हय्सियां मन गुलि थाहां वइ। मुलय् झ्यातुक तयाः दुरुतुंका च्वनीबलय् मचाया ख्वाः स्वस्वं गुलि प्रसन्न जुयाच्वनी, गुलि न्ह्यू ख्वाः यानाच्वनी। मचायात न्वाकु न्वाकुं निम्हय्सिया ख्याः यायां गुलि न्ह्याइपुसे च्वंक जीवन हनाच्वनी। आपाः आकांक्षा व अभिलाषा पिज्वये मफय्क नुगलय् तुं सुचुकाः सुं छम्हय्सियां छुं दिं छिनाप जीवन हनावने धुंकूगु दु धकाः उगु बखतय् सम्झना खुन्हु जुइ ला थें। थन छकः स्वयादिसँ। पूर्णं छ्यं ल्ह्वनाः चम्पायात स्वत। धात्थें छु वइगु ल्हाः ज्वनाः सालीबलय् जिगु गा ज्वनाः सालागु छकः नं लुमंसे वइ मखुत ला? भचा आमथे च्वनादिसँ, छिगु ख्वाः छकः लुधंक स्वये। पूर्ण, जि ख्वय्के मास्ति वल खः ला? चम्पा, ख्व ख्व पञ्चमहापाप। आसे, आमथे च्वनाच्वनादिसँ। पूर्ण, आः गात का का, अथे आपाः हालाच्वन धायेवं तागत तुते जुइ। चम्पा, छिं बाखं मकं अले? पूर्ण, कनि का का। चम्पा, का कनादिसँ सा नै। पूर्णया ल्हाः ज्वनाः थःगु छातिइ दिकल, मिखाय् लिमकासे पूर्णया ख्वाः स्वयाच्वन। छथुं मिखा भ्वय्भ्वय् कन, ल्हाः तुति तिल्ल पिन, हिक्क हिक्क निकः वल। अले मिखा त्वलं च्वन, बाखं क्वचाल। ज्यापु। सुब्बा साहेबया छेँय् थौं भ्वय् न्याः। प्यम्ह फासिं म्ह्याय् बुइ धुंकाः बल्ल काय्बूगु हर्षबरया भ्वय् मनूतय् लिमलाः। गुम्हं ला तनाच्वंपिं, गुम्हं तरकारी लियाच्वंपिं, गुम्हं थां क्वहां जुयाच्वंपिं। पुनमाया तताःजाया लः ल्यलं लिमलाः। सुथय् ख्वाः सिवःपिनिगु हुल भचा जेसेंलि लः ल्ययाच्वंगु 9 बजे जुइ धुंकल। अझ नं सिधःगु मखुनि। चिकुलाया बखः जनी निथ्रुक्क पियाये धुंकल, लः व पर्सि नं पियाः। मांबौया च्वापु थें ख्वाउँसे च्वंगुलिं ल्हाः तुतिं भासं मसी धुंकल। सकसियां छ्वय् बजि नयाः अय्लाः त्वनाः कौ ल्यये धुंकल। पुनमाया तताः छम्ह बाकि दनि। सुनानं वयात वा धाःगु मखु, वं नं छुं धाःगु मखु। तलय् च्वंगु त्यपु त्यपु फुक्कं जाये धुंकूगुलिं स्यू स्यू हां कुने च्वंगु खासिइ लः थनाच्वन। च्यादँ दुम्ह काय् अष्टनारां वसेंलि काय्‌यात ब्वनाः कौ ल्ययेत थाहां वन। सुब्बा साहेबया खुरु दुम्ह म्ह्याय् चन्द्रप्रभां अष्टनारांयात खनाः हे ज्यापु घ्वरिखिचा घय्‌पु, हे ज्यापु घ्वरिखिचा घय्‌पु धकाः तिंतिं न्हुयाः लाय् लाय्‌पुं गिजय् यात। यःमां, स्व रे धाःगु धकाः अष्टनारां मांयात उजुर यात। ख्याः याःगु का, मय्‌जु गुलि हिसि दु साप ख्याः यायेमाः धकाः मांम्हं सान्त्वना बिल। म्ह्याय्‌म्ह हालाच्वंगु तायाः हर्षनारां वल जुइ धकाः सुब्बानी साहेब क्वथां पिहां वयाः स्वः वल। अष्टनारां जक खनाः न्यन, छिमि अबु गः बाउचा? अष्टनारायणं लिसः बिल। अबुया तुतिं चुइ मज्यू, हन्चा जक फसं वये धाल। सुबानिसाय् फनफने जुयाः धाल, क्वचं उलि ताःबलय् तुतिं चुइ मज्यू धइगु नं दु ला? ज्यापु जुयाः नं अपाय्सकं शौखिन जुइगु ला? आः ज्या यायेत मवःसा हन्चा भ्वय् नयेत वःसां छु मवःसां छु? हानं धाल, हुँ, थथें सःताः वा। म्हय् जुयाः तंसिथाय् ज्या दुबलय् तुति चुइ मज्यू धकाः च्वने मज्यू धा। अय्सा बजि निगः नका छ्वये का, मज्यू ला अजिमाजु? पुन्हिमायां धाल। मज्यू मज्यू, सःताः नि वा, बजि नयेगु लिपा लातं छुं जुइ मखु। द्यः तुयु मजिवं वा धया छ्वयां झन थ्व ई तक मवसे च्वनाच्वन का। गपाय्सकं हेपय् याः व ज्यापुं। हा हा, सुबानिसाय् क्वथाय् दुहां वन। उघ्रिमय् लिहां वयाः धाल, लगमय् च्वंम्ह जिमि केहेँ आःतकं मवःनि, छिमि अबुयात उखे तुं वनाः पियाः नापं हे ब्वना हाति धा। अष्टनारां ख्वाः खिउँसे च्वंकाः बौयात सःतः वन। पुन्हिमाया ख्वबि लःलः धाय्काः सुति सुतिं क्वहां वनाः हानं धम्प ज्वं वन। चन्द्रप्रभा वातां च्वनाः स्वयाच्वन। खला, चन्द्रप्रभां अष्टनारां नाप ख्याः याःगु खः, तर अष्टनारांया मतिइ मेथं च्वन। ज्यापु जूगुलिं मखा वयात अथे हेला याःगु धइथें जुल। ज्यापु जुइम्ह किसानी जुइम्ह का, वयात खमू छगू न्याना हयाब्यु धकाः वया आखः ब्वं वनीथाय् पाठ मवय्कूपिं मचातय्त मास्तरं न्वाःगु नं वं बराबर न्यनाच्वंगु दु। ज्यापुतय्त छाय् थपाय्सकं हेला धइथें वइ मनं मनं खँ ल्हानाच्वनीगु, बडो बिकुस जुयाच्वनीगु। सुबानिसाय्‌या ज्यापुतय् प्रति तुच्छ भाव खनाः वयात ला छ्वःमि घ्यः लुइथें जुल। न्हिच्छि भ्वजय् ब्वांब्वां जुल, ज्यापुचा बाउचा जक धयाः वयात सकसिनं सःतीगु, ज्या अडेचडे याइगु। हानं चन्द्रप्रभां नं खंपतिं हे ज्यापु घ्वरिखिचा घय्पु धाइगुलिं वइ नुगलय् चुपिं सुइगु थें जूसां भ्वय्‌यागु हुलमुलय् अपाय्सकं असर याये मफुत। बहनी भ्वय् नया वयाः लासाय् ग्वारा तुसेंलि फुक्क खँ बाइस्कोप थें छसिकथंनिसें छगू छगू दतले मनय् लुयावल। खँ लुमंक लुमंक म्ह प्वलय् जुयावल, तं पिहां वल, खुँ मखु दाखुँ मखु, ज्या यानाः हे नयेगु जुसेंलि थपाय्सकं हेला यायेगु छाय् धइथें वयात जुल। तःसिं तं चाल धायेवं बुँ ख्वसय् यानाः माना हरय् यानाबी धइगु डरं हर्षनारां मफु मफु घाः जुइक भ्वजय् ब्वाब्वां जूगुलिं तुति राँखय् जुया वयाः लासाय् ग्वारा तुल। पुइँ हाल, पावासः पात, पाचः नल, मज्यू। डाक्टर वैद्यत क्यनेगु सामर्थ्य मरु, आखिरय् व हे रोगं परम धाम जुल। अष्टनारांयात न्ह्यागु कर्म यानाः नं आखः ब्वंकेगु त्वःते मते धकाः सिनियर धयावंगुलिं छ्यलं चुयाः नं म्वलं चुयाः नं ब्वंका हे तल। बुँ तःसिंथाय् झ्यातुक्यातु ज्या याः इत्यादि सर्वांग यानाः वयात आखः ब्वंकेगुलिइ कुतः यानाच्वंगु खँ अष्टनारायणं स्यू। गबलें गबलें ला सफू सिफू झ्यारझिर खुनाः मांयात हारग्वाहार यानाबी। अझ फत धाःसा फुक्क ज्या थःम्हं यानाः मांयात याउँक मज्जां तयातये धइगु मतिइ वइगु। मतिइ वःगु खँ मांयात धानं धाइगु, तर मां मानय् मजू। साथ साथय् चन्द्रप्रभां न्ह्याबलें न्ह्याथाय् खंसां हे ज्यापु घ्वरिखिचा घय्पु धाइगु त्वःतूगु हे मखुनि। थ्व वया ब्रह्माण्डं हे सह याये मज्यू। अकिं आखः गाक्क ब्वनाः हेलया प्रतिकार मयासें त्वःते मखु धइगु भावनां नं मांयात मदत यायेगु मतिइ वंसां काचाक्क अघिसरय् जुयाः कार्यरूपय् परिणत याये मफु। हां हां न्यां न्यां ज्यू ज्यू थें यानाः मांम्हेस्यां वयात ब्वंका तल। ब्वंका तःथें प्रथम श्रेणी नं प्रथम जुयाः एसएलसी पास जुल। सरकारी भत्ता नयाः हिन्दुस्तानपाखे ब्वं वयेगु अष्टनारायण तःधंगु इच्छा। तर गरिबया मचायात खँ ल्हाना बीपिं सुं मदुगुलिं असफल जुल। मांम्हेसिनं काय् नाप बायाच्वने मास्ति मवः। वने हे मजूबलय् खँ हे मन्त, तर आः एसएलसी पास जुइ धुंकूगुलिं व जेहेन नं निक्कै दुम्ह जूगुलिं छथाय् निथाय् ट्युसन दत। सुथय् बहनी ट्युसन यानाः न्हिनय् कलेज वनेगु यात। ट्युसनं लय् 45 आम्दानी दु। निम्ह माचायात गातं मयाः। अकिं मांम्ह उखें थुखें ज्या याः मजूसां जिल। मास्तरया मामं अथे ज्या याः जुइगु बानं मलाः थें च्वनावल। पुन्हिमाया तताजु आः सुब्बा साहेबथाय् मवन। सःतके हःसां लिमलाः धयाः नं म्हं मफु धयाः नं छगू छगू त्वःचिनाः मवं। अर्थात् काय्म्हं मछ्वः। बुँइ नं ज्यामि तयाः ज्या याकल। अष्टनारां आः ज्यापु मखुत, भाजु जुल। वया मनोकामना पुरे जुजुं वल। तर सुब्बाया म्हय् ला व खः नि। म्हय् नं बुँज्या यानाः बाली जक तये हयां मगाः, छेँज्या नं फसं थें यानाबीमाः। अकिं सुब्बा साहेबया अष्टनारांयात बुँ बियातयेगु ललं मधाल। मेम्हेसित बीगु बिचाः अष्टनारांयात सःतके छ्वत। वं नं खँ ताःहाकः याना मंच्वंसे माःगु खँ सिधय्काः सुब्बा साहेब नाप तःसिं व म्हय्‌यागु सम्बन्ध चफुनावल। सुब्बा साहेबया म्हय् जुयाच्वनीगु कं थें जुयाच्वन। थः हे वनाः धाः वनीगु मतिइ जक तयाच्वंगु 16 सालां 17 परे जुल। हइ हइ कैकै मन्त, याउँसे च्वन धकाः लय्‌लय्‌तातां छेँय् वल। छेँय् चन्द्रप्रभा वया मां नाप खँ ल्हानाच्वंगु खनाः वया पालिंनिसें मि छ्वल। हे ज्यापु, घ्वरिखिचा घय्पु धकाः हेला याइम्ह थ्व हे मखा धकाः कुनकुन तं पिहां वल। चन्द्रप्रभां वया ख्वाः स्वयाः न्हिलं नं छुं हे मधासे सुम्क च्वनाच्वन। अले पुन्हिमाया तताजुं धाल, मय्‌जुया जान त्यल हं, छंके भचा स्यनेमाल धकाः स्कुलं लिहां वइखतं झाःगु। अष्टनारायणं तुरन्त लिसः बिल, जि ला ज्यापु, ज्यापुं नं आखः स्यने फइ ला? आखः स्यनेत भाजुपिन्थाय् झायेमाः का। पुन्हिमय् तताःजु वास्यां न्हिल। चन्द्रप्रभा ख्वाः ह्याउँसे च्वंकाः क्वछुत। अष्टनारां डिस्टिंक्सन सहित बीए पास जुल। न्हापाया लय् सलंसः कमय् यानाच्वंगु, आः ला झन दरबारय् नं सःतः वःगुलिं हिन्दुस्तानय् वइ एमए ब्वनेगु मन मयाः। वइ छेँय् ध्यबा वागनाच्वन, छेँ नं जम्मा हे जुइक दय्के धुंकल। बुँ नं प्रशस्त न्याये धुंकल। आः व भाजुया नं महाभाजु जुल। वइगु फुर्ति सुनां स्वइ? छगू सालं वइ छम्ह म्ह्याय्नं बुँ खुसिं नःगुलिं बच्छि जक बाली पुले हल। बच्छि बाली माफी बीगुलिं अष्टनारां सहमत मजू, जुइगु हे छाय्। वइ तःसिनं वइत माफी बीगु दःसा वं थः म्हय्‌यात माफी बी। म्हय्‌नं गुलि बिन्ति भाव यात, लाख लाख पाः फय्कल, तर अष्टनारां नं ज्यान वंसां मानय् मजू। छगः बागः हे त्वःतेत तयार मजू, उखुन्हु अथें जुल। निनिपिनि त्वालं पुले हये धकाः करार याकाः त्वःता छ्वत। बाछि दतं मयात, तर म्हय्‌नं बाकीगु बाली पुले हःगु मखु। सिपाइँ वनाः ज्वना हल, निन्हु तक म्हय्‌यात छेँय् कुनातल। स्वन्हु दुखुन्हु थत हयाः भ्वं याके त्यन, तर म्हय् ज्यान वंसां मानय् मजू। बरु बुँ हे त्वःते, अन्याय याकाच्वने मखु धइगु वं दृढ प्रतिज्ञा यात। म्हय् व तःसिं भचा कचमच जुल। अष्टनारायणं तमं धाल, म्हय्‌त धइपिं साप हे चण्डाल। खःगुं मखुगुं खँ ल्हानाः क्वाप्प यायेत ला थुपिं ति खपिसपिं सुं हे दइ मखु। अकिं ला ज्यापु धाल, अकिं ला हेला यात। तःसिं तंचाःगु खनाः म्हय् ला ज्यः जुल। लातां स्वये थें त्वलय् जुयाः स्वयाच्वन। अष्टनारां तःधंछुं क्यनाः हाला हे च्वन। व हाःगु खनाः म्हय्‌यात अन क्वथाय् बहं अंगः व धलिं इति इति न्हिला हःथें च्वन। बाखं क्वचाल। 30। घन्टन का घन्टन जाये धुंकल। रत्नलालं थःम्हं च्वइगु तस्बिर खुब गौर यानाः स्वयाच्वंगु। गबलें जव मिखा तिसिनाः देपा मिखां स्वइगु, गबलें देपा मिखा तिसिनाः जव मिखां, गबलें कपाः कय्‌कुंकाः मिखा सिकु सिकु चिंकाः क्वथीगु स्वइगु, गबलें पिं कयाः छुं च्वयेगु बिचार याइगु। तस्बिर साप हे बांलाः, ल्वःवंपुसे च्वं। निता निता ह्याउँक च्याक मछाः मछाः पोज बियाच्वंम्ह, जोबनं बिलिबिलि जायाच्वंम्ह भर्खरया ल्यासेयागु तस्बिर। उगु अवस्थायागु वइगु ख्वाः व थ्व तस्बिर सगुं बछि हे मपाः। निपुणम्ह कलाकार हे नं जुल, तर वइ चित्त बुझे जूगु मखु। तस्बिर बांलाः अवश्य, तर अझ बांलाके ज्यू नि धइगु वइगु विश्वास। छु यात धाःसा थ्वया सिबय् नं बांलाइ धइगु खँय् वइ दिमाग चक्कर नयाच्वन। छु अभाव जुयाच्वंगु वं पत्ता लगे याये मफु। थ्व हे अभावगु वस्तुया खोजय् व थपाय्‌सकं तल्लीन जुयाच्वंगु जुल। समुद्रय् क्वहां वनाः मोती माले थें कलाःया दुने दुहां वनाः थःत माःगु वस्तु मालाच्वंबलय् मोतिं वयाः ज्यः याना ब्वत, सना यानादिसँ धाल। रत्नलाल ला झसंक वं थें जुल। छकः मोतियात स्वत, अले मञ्च ल्हातय् दिकाः छकः छकः कलाःयागु ख्वाः स्वइगु, छकः छकः तस्बिर स्वइगु। प्यक्वः ति थथे स्वये धुंकल। गनं कुंखिने फुगु मखुत, छुं त्रुटि खने मदु। तर वइ मन मानय् मजू। छता वस्तु पाः जुयाच्वंगु दु धइगु मतिइ तयाः असन्तोष भावं छ्यं फितिफिति संकल। भाःतं थःगु ख्वाः तुंक स्वयाच्वंगुलिं मोतिया मछाःसे च्वनावल। तर न्ह्यःने च्वनाः पोज बियाः तस्बिर चुके धुंकूगुलिं स्वःथि स्वकाः सुंक च्वनाच्वन। ख्वाः व तस्बिर दाँजय् यानाच्वंगु जुइ धइगु वया बिचार। भाःतं छ्यं फितिफिति संकुसेंलि धाल, छाय्, मिले मजू ला? रत्न, मिले ला जू, तर। मोतिं धाल, तर छु? रत्न, तर छु धाःसा थुकी छता वस्तु पाः जुयाच्वं थें च्वं। मोतिं, व छु लय्? रत्न, व हे ला मस्याच्वंगु। छिमि मामं छन्त बुइकूबलय् छु द्वंकल थें मस्यू? रत्नलाल मुसुक न्हिल। मोतिं नं वास्यां न्हिनातल। छु धइगु खँ व? रत्न, छाय् थथे जुल लय्? का स्व, छ व थ्व तस्बिरय् भ्याः भचा खुन्हु पाः ला? अय्‌नं थुकी छता वस्तु पाः जुयाच्वंगु दनि थें च्वं। का, थन वा। ल्हाः ज्वनाः मोतियात न्हाय्‌कंया न्ह्यःने थन यंकल। तस्बिर नं न्ह्यःनेसं तयाबिल। मोतिं मछाः मछाः न्हाय्‌कनय् स्वस्वं थःगु ख्वाः व न्हाय्‌कं दाँजय् यात। अले न्हिलाः धाल, थुकी नेतलय् हाकुगु फुति छफुति मदु का। रत्नलालं मोतिया नेतलय् स्वत, धात्थें हाकुगु फुति छफुति दु। ति ला मखु, हाकः किनाच्वंगु। तर अपाय्‌सकं न्ह्यइपु वाइँ वाइँ मिंक मालाच्वंगु वस्तु वइत लुल। व ला न्ह्यलं चाःम्ह थें जुल, साप हे लय्‌ताल। तस्बिर छकः क्वथीक स्वयाः पिं कइकियाः ति छकः तुरुन्त हे तल। तस्बिरया सौन्दर्य न्हापाया सिकं दुगंसि बांलात। सन्तोषं सासः छकः ल्हानाः कलाःम्हय्‌सित धन्यवाद ब्यूब्यूं धाल, थनिंनिसें छ जिमि गुरु जुल। मोती, मयः जि गुरु जुइ। रत्न, गुरु जुइ मयःसा ग्वरु जुइ यः ला ले? मोती, ग्वरु नं जुइ मयः, गुरु नं जुइ मयः। रत्न, छु जुइ यः ले? मोती, छुं हे जुइ मयः। रत्न, छुं हे जुइ मयः ला? छाय्, हां? मोतिं लिसः मब्यू, ख्वालय् च्वंगु हाकः हुया छ्वयालि धाल, का, आः मन्त। रत्नलालं वइ ख्वाः स्वत, धात्थें मदु। तस्बिर स्वत, तस्बिर व ख्वाः पाः। ख्वाःया सिकं तस्बिर हे बांलाः, धाल, ख्वालय् मदुसां तस्बिरय् ला दु, छिमि मांया दोष थ्व हे का। आः तिनि थुल। खः का खः, का नु, ज्यः यानानि यानादिसँ। ख्वाउँसे च्वने धुंकल जुइ, मोतिं खँ त्वाःल्हानाः धाल। छ गुरु ला कि गोरु हो धाःसा? रत्नलालं खँ लिसः कयाः न्यन। मोती, गोरु हे का, गात ला? रत्न, गुरु मखु ला? मोती, छि गुलि हाय्के मास्ति वःगु व? रत्न, गोरु मखु गुरु, कलाकारया कला, जीवन मरणया पासा, जिगु ज्यान हे छ। न्हापा लिपा स्वयाः थौं रत्नलाल कलाः खनाः साप हे लय्ताः। कलाःया गुण बयान याये जिक्व हे याये धुंकल। भाःत लय्ताःगुलिं मोतीया नं मनय् स्वां वः। तस्बिरय् तिसः तयाः सौन्दर्य बढे याये खंगुलिं रत्नलालयात विश्वय् विजय याना थें जुयाच्वंगु दु। व हे ति जक झसझस लुमनाच्वन। जानं नं वं बिचाः यात। वइ न्यतलय् नं तिसः दुगु जूसा गुलि बांलाइगु। आः सिकं झिदुकं बांमलाइ ला? आः हे अय् च्वं, ति नं छगः दुगु जूसा मोतीया ख्वाः छकः स्वत। हानं बिचाः यात, गुलि बांलाः। छाय् ति छगः नं मदुगु व? चन्द्रमाय् धाःगु दुगुलिं हे मखा अपाय्सकं बांलाःगु। छु लगे जूगु मदुगु? मनुखं दय्कीगु मखु, प्रकृतिं दइगु। ला च्वयाः नक्कली ति तइपिं झस्स लुमन। अथे हे याये माल ला, वं बिचाः यात। उगु हे बखतय् मोतिं ज्यनाः लिसः वल, बिचार भंग जुल। क्वहां वयाः हानं व हे तस्बिर ज्वन, स्वस्वं मुग्ध जुल। मोतीया न्यतलय् ति छगः दुगु जूसा गुलि ज्यू धइगु बिचार जक मनय् झसझस वयाच्वन। आखिरय् नक्कलीगु ति हे तयेगु बिचार यात। नक्कली हे सही, तर सौन्दर्य बढे जुइगु जूसा छु हानि? मनू सौन्दर्यया उपासक खः। छु यानाः सौन्दर्य बढे जुइ, मनयात आनन्द दइ, व अवश्य यायेमाः धइगु वइगु बिचार। थःगु बिचार मोतीयात कन। न्हापां ला मोती मानय् मजू। स्वाभाविक सौन्दर्य दय्क दय्कं नक्कलीगु सौन्दर्य छु यायेत धइगु वइगु जिरः। लिपा भाःतम्हेस्यां साप हे जिद्दी यासेंलि नं वं नाइ धाये मफुत। वं इन्कार याःबलय् रत्नलालं गुगु ख्वाःगु ज्याःगु खः, उकिं यानाः नं वं नाइ नास्ति मयाःगु। छाय्धाःसा भाःतया नुगलय् स्याकेगु वया इच्छा मदु। थःगु चित्तय् मल्वःसां भाःतया जक यःगु, जीगु, ज्यूगु जूसा छुं फिक्री मदु धइगु वया मनसा। नक्कलीगु ति तयेगु निश्चय जुल। तर छगू बाधा मेगु वल। न्यतलय् ला च्वइम्ह सु? मिजंत ला जि हे मजिल। मिसात नं मग्याःम्ह माः, उकिसं गिजय् याइगु डर। छुं उपाय लगय् मजुयाः रत्नलालं हे च्वयेगु मतिइ तल। मुलुं झ्वाझ्वा यानाः मोतीया न्यतलय् नक्कलीगु ति दय्कल। रत्नलाल हर्षं गदगद जुल। मोती खनाः थपाय्सकं प्रसन्न जुल कि वइ जीवनय् गबलें हे उलि जूगु दइ मखु। भाःत प्रसन्न जूगुलिं मोतीया नं मन स्वकु थाहां वल। स्यानाः ध्वाका ध्वाका मिनाच्वंसां वास्ता मयासें न्ह्यू ख्वाः याना जुल। तर अफसोस, स्याःगु तःच्वः जुयावल। ज्यंत्यं यानाः जा नल, तर चच्छि कं हालाः द्यने हे मफु। घाः ला याँ राँकय् जुयाः तःच्वः जुयावल, झन झन तःचलाय् जुयावन। पाकय् जुयाः न्हिदल, गुलि वासः पातं नं मज्यू, बल्लं घाः लाल। ति ला छखे अझ न्यतलय् थपाय्कुक ह्याकिं वंक दाग च्वन। व दागं यानाः मोतीया ख्वाः विरूप जुल। वइगु न्हापायागु सौन्दर्य सीफू हा जुयावन। कलाःयागु उज्याःगु दुरावस्था खनाः रत्नलालयात क्वाःलखं लुना थें जुल। छकः छकः तस्बिर स्वइगु, छकः छकः कलाःयागु ख्वाः स्वइगु, बिरह याइगु। वइ ख्वाः गबलें चमकन। खिउँसे च्वनाः कुतुं वइ थें च्वं। मोतिं गुलि सम्झय् यात, गुलि सान्त्वना बिल, गुलि प्रेम प्रदर्शन यात, ज्यूगु हे मखु। न्ह्याबलें चिनंम्ह खाखः थें भुलुं च्वनाच्वनीगु। तस्बिर न्ह्यःनेसं खायातःगु दु, न्ह्याबलें व हे जक स्वयाच्वनीगु। मज्जि मगायेवं प्याहां नं मवनीम्ह जुयावल। ज्याय् नं उस्त कुतः मयात, सुनानं छुं ज्या बिया थकूसां इलय् सिधय्का ब्यूगु मखुत। वक्व मनूतय्त व हे तस्बिर क्यनीगु, उकियागु हे चर्चा यानाच्वनीगु। वइ जीवन हे व हे तस्बिर ला धइथें जुल। तस्बिरया प्रेमय् रत्नलालया शुद्धि बुद्धि दनाः अर्धसिल्ली हे जुल धाःसां अत्युक्ति जुइ मखु। मोतियात सिकं तस्बिरयात वं आपाः प्रेम यायेगु थालय् यात। बिस्तार बिस्तारं मोति नापं वइ चित्त बाल, वइ ख्वाः हे नं स्वये मास्ति मवल। करं बरं मंमरु मंमरु मनसिं मगाःगु जा छपय् वाकु छिनाः नःवनी बस। मोति नापं वइ सम्बन्ध थुलि हे जक बाकि दनि। मोतिं छुं धाःसां नं हे वाइगु मखु, ख्वाः फःइकीगु, क्वथाय् नं द्यं मवने धुंकल। व हे तस्बिर खायातःगु बैठकय् 24 घण्टा धइथें च्वनाच्वनीगु। घालं यानाः मोतिया ख्वाः अथें हे बांमलाये धुंकूगु। उकिसं चिन्तां ख्वालय् हि हे मदये धुंकल। समासिमा यायेगु नं त्वःतूबलय् झन हे स्वये मजिल। वइगु ख्वाः, वइगु छ्यं, वइगु वसः स्वयेबलय् भाःत सिनाः निदँ मफुनिम्ह मिसा धाये ल्वः। घाःखः उलि हे दुबलय् रत्नलालया मन फःपुल धासेंलि आः अथे च्वंबलय् झन मयइगु स्वाभाविक हे खः। भाःतया मयःगुलिं मोतिया झन झन शुद्धि बुद्धि मदयावन। कलाःया शुद्धि बुद्धि मदयावंलिसे रत्नलालया झन झन घृणा जुया वयाच्वन। छगू खुसिया निगू सि लखं नःलिसे झन झन तापाना वं थें रत्नलाल व मोती न्हियान्हिथं तापाना वनाच्वन। सह यानाः गुलि सह याये? रत्नलाल ला कलाकार जूगुलिं सौन्दर्य प्रेमी। मोती मयःसा मोतिया तस्बिर यः। तस्बिर स्वयाः मन तयाच्वंगु दु। मोतिं छु यायेगु? छु यानाः मन तयेगु? वइत ला माः प्रेम, भाःतया प्रेम। भाःतं न्हिला न्हिला खँ ल्हाइगु, ख्याः याइगु हे वइत माः। थुकिं हे मिसाया जीवन निर्भर। तर मोतीयात बिल्कुल विपरीत, न्ह्याबलें धइथें भाःतया क्रोध मूर्ति स्वयाः शुष्क जीवन हनाच्वनेमाल। न्ह्याबलें ख्वबिगु जा नयाच्वनेमाल। छन्हु वया वेदना असह्य जुयावल। क्वथाय् वनाः फुंग हे भ्वसुनाः साफ जुइक ख्वल। फुंग छगलं ख्वबिं वाचि वाचि च्वने धुंकल, तर जःत फुंगं याये फुगु हे छु? सम्झय् बुझय् यानाः सान्त्वना बीपिं, धैर्य लंकीपिं मेपिं सुं दुगु मखु। ख्वल, ख्वल, ख्वख्वं थः हे थकित जुल। ख्वबि हे पिहां मवल, तर ख्वःगु नुगः भ्याः भचा हे लंगु मखु, छ्वःगु मि झन झन दनकय् जुल। उगु हे बखतय् रत्नलाल पिने धुकु धुकु पलाः छिना वःगु ताये दत। मोतिं मिखां छुं मखन, वने इनाः भाःतम्हय्‌सिगु तुति कसिक ज्वनाः धाल, थौं ला जिं रोबरः मजुइकं त्वःते मखु। जि अपाय्‌सकं छाय् मयः? जिगु द्वं बिद्वं छु दु? जि जगाजगि दय्‌कं जितः वास्ता हे मयासें छाय् जिगु तस्बिरयात प्रेम यानादियागु? ज्यान दुम्हय्‌सित त्वःताः ज्यान मदुम्हय्‌सित छाय् अपाय्‌सकं माया? रत्नलालं तुति फुतुके यायेत गुलि सन, तर मफु। प्यन्चिसं कताके थें ज्वंगु ज्वन, त्वःतूगु हे मखु। वया म्हुतुं थुलि हे धयाच्वंगु दु, जितः वास्ता मयासें जिगु तस्बिरया प्रेम छाय्? छुं लगय् मजूसेंलि रत्नलालं प्यथुति धुंगु धुंगु दाल। मोतिं त्वःताबिल, हिहिललं ख्वल। व तस्बिरं यानाः मखु ला थौं जितः थुलि जूगु, कसाः नापं नयेमाःगु, खुनाः मस्वसे त्वःते मखु धयादियाः वाथक दनाः बैठकपाखे ब्वाँय् वन। रत्नलाल ल्यू ल्यू ब्वाँय् वनाः वयात ज्वन। निम्ह लछार पछार जुल। हानं रत्नलालं प्यथु खुथु दाल। ससं कायल जुयाः ला अथवा कसाः नयाः मोती टक्क दित, सुंक च्वन। मिखा तिसिनाः घौपलख झासु लन। अले अति वेदनापूर्ण ख्वाः ज्यानाः बागः मिखां भाःतयात छकः तुंक स्वयालि ताहाकय्‌क झसुकाः तल। ननी मवासे दनाः सुथि सुथिं थःगु क्वथापाखे वन। रत्नलालं नं छकः झसुकाः तयाः बैठकय् वनाः कू नल। गबय् तिनि गबय् त क्वछुनाः मिखा हे फुति मयासें त्वलय् जूम्ह जुलं। लिपा ताहाकय्‌क झसुकाः तयाः छ्यं ल्ह्वनाः छकः छचाःखेरं स्वत। दनाः मोतीयागु तस्बिर क्वकाल। खुब घुरे जुयाः स्वत। अले भचा तिरस्कार भावं धाल, ज्यान मदु, सु थुकी ज्यान मदु धाइम्ह? थुकी ज्यान मदुसा व स्यंगु ख्वालय् दु ला ले? स्यंगु ध्वगिगु, फ्वसा ह्वःगु, फ्वसा ह्वःगु, फ्वसा ह्वःगु। फिसिक्क न्हिल, हानं घुरे जुल, ज्यान, जीवन, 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 कला, हानं घुरे जुल, विचार सागरय् डुबय् जुल। क्वथाय् वनाः ध्याम्म धिम्म खापा ग्वयाः बेलागः तयाः मोती ध्यान मग्न जुल। छचाःखेरं अन्धकार सिबय् मेगु वं छुं हे मखन। स्वस्वथाय् निराश हे निराश। गुम्ह खः वया जीवन मरणया पासा, वं हे थपाय्‌सकं मयय्‌काः हेला यानाच्वंगुलिं जीवन खनाः वाक्क वल। आत्महत्या यायेगु नियतं वं यख्खायेत धलिमय् जनी मिलय् यानाच्वन। उगु हे बखतय् पिने रत्नलालया पलाः सः वयाः व झसक्क वन, दिनाः न्यनाच्वन। रत्नलाल लुखाय् तक वयाः टक्क दित, भचा सुंक च्वनाः लिहां वन। हानं मोतिं नं थः यायेमाःगु यात। तर रत्नलाल हानं वयाः लुखायाथाय् दन, अले अन हे इरोथिरो जुल। मोतिं तीजक वयाः क्वँय् प्वालं स्वत, वया नुगः भारा भारा मिन। हानं वनाः जनी ज्वन, नुगः झन तसकं भारा भारा सन। लुखापाखे छकः स्वत, वया भ्वाथः छकतिं क्वँय् प्वाः प्वाः तित। हानं व हे जनी ज्वं वन। रत्नलाल नं घौपलख अथे हे इरोथिरो जुयालि वन। फुक्कं ठीक जुल। धलिमय् जनी चीसिधल, स्वतिपाँय् नं दय्‌के धुंकल। गःपतय् हिनाः यख्खाये जक बाकि दनि। यख्खायेत तयार जुल। वया नुगः ला बेतोरं तजे थें च्वंक भारा भारा सन। स्वतिपाँय् ज्वन। क्वँय् प्वालं रत्नलालं तुं तुं स्वयाच्वन ला धइथें च्वन। लुखाय् छकः स्वत। तीजक स्वतिपाँय् गःपतय् तल। रत्नलालं हे आसे धाःथें च्वन। न्ह्याथे धाःसां छपाः भुइ नयाः छपाः लासाय् दिनाः उलिमछि वने धुंम्ह वं यानाः थौं जीवनान्तसम्म नं याये मालीगु जुल। तर अन्तिम समयय् वइगु ख्वाः छकः स्वयेगु लालसा वं तंके मफुत। वनाः खायातःगु तस्बिर स्वत, स्वयाच्वन। स्वसं छाति फुलय् जुयावल, दम थाहां वल, म्हुतुसि प्यप्यंकुन, मिखा लःलः धाल। वयाः फुंगय् भ्वसुत। भचा जाय्‌काः छ्यं ल्ह्वन। खाताय् फ्यतुनाः त्वलय् जुयाच्वन। हानं तीजक दनाः विरक्त व शोकातुर भावं वनाः जनी ज्वन। उगु हे बखतय् कुन्हु चुकं हाकुक कुँ त्याः त्याः वल। छु थें धकाः झ्यालं क्वछुतं रत्नलालया दक्व तस्बिर यंकाः ह्वाना ह्वाना छ्वय्‌काच्वंगु खनी। काचाकाचां क्वहां वनाः मि स्यात। थःगु ती दुगु तस्बिर बापाः मिइ नये धुंकल, बापाः जक बाकि दनि। तस्बिर ज्वनाः मोतिया ख्वबि स्वः स्वः वय्‌काच्वन। रत्नलाल वइगु ख्वाः स्वयाः वास्यां न्हिलाच्वन। बाखं थुलि हे क्वचाल। प्रगतिया त्वाथलय्। मदन, ए मदन, मदन। झ्याः क्वय् च्वनाः नन्दं तिवां तिवां सःतल। मदन धाःसा चःबि वनाच्वंगु पाः। क्वथाय् च्वनाच्वंम्ह केशरीं ति जक झ्यालं छ्यं पित हयाः स्वत। थस्वयाच्वंम्ह नन्दया व क्वस्वंम्ह केशरीया प्यंगः मिखा चूलात। नन्दं दु ला धकाः मन्यं, वं दु मधाः। वं वयात स्वयाच्वन, वं वयात। केशरी नन्दयात गबलें हे छेँय् वःगु मखंनि। अथे नं व मदन हे पासा जुइमाः धकाः वं मतिइ तल। नन्दया मतिइ नं केशरी मदनया कलाः जुइ धकाः च्वन। केशरीं दुपिनाः मिखा निगः जक खनेदय्क तुं तुं स्वयाच्वन। नन्द हे वन ला च्वन ला? छु याये छु याये जुल। सकसिया मदन द्यनाच्वंगुलिं केशरीं थना ला मच्वं ला धइगु बिचारं वने न्ह्यः हानं सःतल। छुं लिसः मवसेंलि व वन। केशरी गय् याये गय् याये जुल। नन्दं पलाः छपलाः छपलाः छिनावंपतिं वइ नुगः धुकधुक मिनीगु। नन्द धाःसा मेगु च्यापलाः झिपलाः छित कि चुकं पिने थ्यनी। वयात ला आपत हे जुल। काचाकाचां झ्यालं छ्यं पित हयाः धाल, सु थें? नन्दं फर्क फय्लाः झ्यालय् स्वत। केशरीं हानं धाल, छेँय् दि। नन्द लिहां वल, लुखाय् थ्यंकाः टक्क दित। थाहां वनेत व अकमकय् जुल। अन हे झ्वातां दनाच्वन। अबलय् मदनं वयाः धाल, ओहो नन्द, गबलय् वया? मदन व नन्द निम्हं थाहां वन। इपिं थाहां वःगु खनाः केशरी क्वथां पिहां वयाः बैगलय् वन। निम्ह पासाया क्वथाय् च्वनाः बिचाः हाल। हाल समाचार न्यन। यज्ञानया पासापिं नापं च्वनाः, नापं द्यनाः, नापं जुयाः, नापं ब्वनाः, नापं पास यानाः गबलें गबलें ला नापं नयाः हे नं वयाच्वंपिं। नन्द कलकत्ताय् डाक्टरी ब्वं वसेंलि मय् मय् बाय्माल। बिदां वइबलय् निम्ह न्हापा गथे अथे हे याना जुइगु। अय्नं लाबाला फुत कि हानं बाय्मालीगुलिं साप हे सुख मदु। आः ला नन्द कोर्स सिधय्काः हानं वने म्वाय्क वःम्ह जूगुलिं निम्हय्सियां मनय् स्वां ह्वः, निम्हं लय्ताः। निम्हय्सियां हर्र हर्र न्हिलाः खुब ख्याः यानाच्वन। उबलय् केशरीं बजां तयाः हुखा चिलं लुखाया पिनेसं तये हल। मदनं धाल, दुने हति रे, मछाले माः ला? केशरी दुहां मवं। मदनं हानं धाल, थन हति धयां गपाय्सकं मछाः धाःसा छु धाये? मछाः मछाः केशरीं हुखा चिलं दुने बी यंकल। मदनं नन्दयात स्वयाः धाल, का रे नन्द, थ्वयात गथे यानाः मछाः मजुइकेगु? जि ला हारय् चाल। नन्दं लिसः बिल, न्हूम्ह, गबलें मखंनिम्ह जूगुलिं मछालादीगु का। ह्याउँयाच्वंगु ख्वाः झन ह्याउँसे च्वंकाः केशरी क्वथां पिहां वनेत्यन। मदनं उत्तेजित जुयाः धाल, न्हूम्ह? छु हे न्हूम्ह थें का, नन्दया बारे सलंसःकः धाये धुंकूगु दु। नन्दया नां काःगु खनाः केशरी न्हाय्पं तिं स्वत। नन्द धइम्ह थ्व हे जुइका धकाः वइ मतिइ च्वन। वया पलाः न्ह्याके थें मन्ह्याके थें जुल। अबलय् मदनं धाल, का, नन्दयात म्हसिल ला? केशरी पलाः बांलाक हे दित। छ्यं भतिचा फय्काः मिखाया क्वपिं मछाः मछाः नन्दयात छकः स्वत। मदनं हानं धाल, थुलि छं सीकि कि जि गथे नन्द नं अथे हे। जिपिं निम्हय् भ्याः भचा हे फरक खने मते। नन्द जि आःयाम्ह पासा मखु, नाइन्थ क्लासंनिसेंयाम्ह पासा। संसारय् जि पासा धइम्ह सुं दःसा नन्द हे छम्ह जक दु। धात्थें धायेमाःसा जिपिं निम्हय्सिया निगू जिउ जूसां छगू हे ज्यान धाःसां पाइ मखु। केशरीं दनाः भाःतया खँ न्यनाच्वन। छकः छकः भाःतयात स्वइगु, छकः छकः नन्दयात स्वइगु। केशरी पूर्ण शिक्षित मखुसां अर्धशिक्षित खः। अय्सां न्हूगु सभ्यता मथूम्ह, पुलांगु हे बिचारयाम्ह धायेमाः। वइ थःछेँपिं सकलें छम्ह थें छम्ह कट्टरपिं, छम्ह थें छम्ह थितिकुतिपिं जूगुलिं अथे जूगु ला मस्यू। मनू ला छु, मचा छम्ह जक खनाः हे नं व सी थें मछाः। तर नन्द न्हिं न्हिं मदनयाथाय् वयाच्वनीम्ह जूगुलिं न्ह्यासां म्हासां गबलें बजां त्वंके यंकाः नं, गबलें च्या त्वंके यंकाः नं न्हिं 10 क्वः धइथें वइ न्ह्यःने मवंसे मगाः। गबलें ला नन्दया जा हे नं अन नइगु। अथे जूगुलिं केशरीयात नन्द छखा हे छेँया जहान थें नं जुयाच्वन। व खनाः अपाय्सकं मछाः मजुल। नन्दं नं केशरीयात मछाः मजुइकेत न्ह्याबलें धइथें गिजय् जक यानाच्वनीगु। न्हापा लिपा ला केशरी गिजय् याःथें याकाच्वनीम्ह, लिपा छगू निगू जवाःसम्म बीम्ह जुयावल। छन्हु नन्दं न्ह्याथे यानाः नं वयात लागि चाय्के, तं चाय्के व खँ ल्हाय्के धइगु बिचारं धाल, खँ ला पिबत। मदन व जि निम्हं छम्ह हे जुसेंलि छि मदनयाम्ह जक मखु, जिम्ह नं खः। जिमि निम्हय्सियां उलि हे हक दु। केशरीं लिसः बिल, छिकपिं निम्हं छम्ह जुयादी थें जितः नं निम्हं छम्ह जुइ दय्केत पासा छम्ह निं हयाबियादिसँ रे। मदन व नन्द इति इति न्हिल। केशरीं हानं न्हिला न्हिला धाल, छि छु न्ह्याबलें आमथे याकःचा हे च्वनाच्वनीगु ला? जिमि पासा छम्ह दु, छितः ल्वःम्ह, सत्य खः, जि थें मछाः नं मजूम्ह। नन्दं खँ त्वाःल्हानाः धाल, छि जक साप मछाःम्ह तिनि धकाः ला ले? मदन हर्र न्हिल, केशरी वास्यां न्हिल। ख्वाः ह्याउँक तयाः धाल, छाय् जिमित गिजय् यानाच्वने माल ला लेसा? नन्द प्वाः तित्तिं न्हिल। छन्हु खँय् खँय् नन्दं केशरीयात धाल, स्वयादिसँ पिबत, छि उलिमछि आखः ब्वनातःम्ह जुयाः नं कानाकौ हे मवं। थौं नेपालय् सकसिनं धइथें थःगु अधिकार व स्वतन्त्रताया निंतिं हालाच्वन, सनाच्वन। मिस्तय्सं यानाः अधिकार व स्वतन्त्रता माः धइगु थुइकाः महिला संघ दय्काच्वन। जि जक मिसा जूसा ला हरे, थथे याये धकाः स्यू का। छु यानादी छिं? केशरीं न्यन। नन्दं लिसः बिल, जिं ला? मदनया ख्वाः छकः स्वत, मुसुमुसु न्हिलाच्वंगु खन, धाल, थथें पिहां वनाः जि छम्ह निपाः म्ह्याय्‌मचा खः धकाः सकसितं क्यनाबी का। केशरीं न्हिलातल। आः जक काय्‌मचा भाःपाः च्वना ला ले जितः? नन्दनं छकः न्हिल, अले धाल, काय्‌मचा मखु, म्ह्याय्‌मचा हे भाःपाः च्वंगु दु, तर खिचा ला त्वं ला, सुनां स्यू? छ्यलय् सतबत दु, न्हाय्‌पनय् तुति दु, गान याःतःगु हे दु, पर्सि सिनातःगु हे दु। थुलि हे नं छि छम्ह म्ह्याय्‌मचा खः धइगु सी दु। तर पिबत, धात्थें म्ह्याय्‌मचा वइत धाइ, गुम्हेस्यां अधिकारया निंतिं, स्वतन्त्रताया निंतिं छुं यानाः। आः तक छु यानादीगु दु धयादिसँ सा का। नन्दं मिखा तःग्वः हे कनाः केशरीयात स्वल। केशरीं छुं लिसः मब्यू, त्वलय् जुयाः नन्दयात स्वयाच्वन। व छगू चक्रय् लात। वया मनय् धौबजि वाल। उकिसनं नन्दं नं थथे चिमलता सायाबिल। खःगु हे खँ, मनू जुसेंलि छपय् नयाः छजु पुनाः जक सिनावनीया पलेसा छुं यानाः क्यनेगु अवश्य स्वयेमाः। केशरीं खँ जक न्यनाच्वन, छुं मधाः। लिपा ताहाकय्‌क झसुकाः तयाः धाल, कर्म हे मदु, छु लगय् जू? कर्म? कर्म ला थःम्हं दय्‌केगु का पिबत। नन्दं उतिनिखेर धाल, अथे मखु, छि यदि धात्थें म्ह्याय्‌मचा जुइगु मन दु धइगु जूसा झासँ नु, थथें महिला संघया अफिसय् वनाः नां छगू निं च्वकादिसँ। नन्दया करं व मदनया बलं केशरी आः बरोबर महिला संघया अफिसय् वनीगु। वं ला वनीगु, तर बुसेंनिसें घाना वःगु संस्कार तंगु मखुनि। अफिसय् वनेत वइबलय् लँ धुच्छि हे वइ, ख्वाः हिं बुला थें च्वं। सुनानं वइत स्वयाच्वन ला, सुनानं छुं धाइ ला धइगु डरं मन भार भार मी। सुं म्हस्यू मनू छम्ह खन कि व थारा न्हुइगु। लिहां वइबलय् नं सुं नापं मवंसे याकःचाय् न्ह्यफः लिफः मस्वसे वइगु। गथे यानाः याकनं छेँ थ्यंके, अफिसय् वना वये धुन धकाः भाःतयात कनी धइगु ध्याउन जुयाच्वनीगु। खः नं खः, गबलें लँय् जःखः च्वंक झ्यालं ताये दुथें मदुथें च्वंक केशरीचा नं महिला संघय् वन हं धया हइबलय् व सी थें मछालाइगु। तुति गथि गथि चिनाः न्यासि हे वने मसइगु। थ्व किसिमं वया न्हि वनाच्वन, तर सापया न्ह्याइपुक वनाच्वन। भाःतया यःगुलिं माजुपिन्सं नं यय्‌के माल। थःछेँयापिं जक वया स्वच्छन्दता खनाः भचा घेंघें धाः। अय्‌नं बिया छ्वये धुंकूम्ह म्ह्याय्‌मचा थःम्ह मखु, कर्क्याम्ह जुइ धुंकल धइगु बिचारं छुं मधाः। तर मनूया सुख, शान्ति व उन्नति द्यःया सु मफाः ला मस्यू, केशरी दिं न्हियान्हिथं भिनाच्वंबलय् प्याटक्क मदनयात विषम ज्वर वल। नन्दं हिचःति हाय्‌कल, मेपिं डाक्टरतय्‌सं याये जिक्व यात, तर छुं लगय् मजू। इमिसं खाचा दायाः यन थें मदनयात आकाझाकां लाकाः कालं दायाः यन। केशरीयात म्हगसय् मखं थें जुल। वया जीवनय् तसकं हे भुखाय् ब्वल। वया सुखया लाय्‌कू तासया छेँ थें छथुं फसं कःबलय् घ्वार्र दुनावन। वं छचाःखेतं स्वस्वःथाय् अन्धकार सिबय् छुं हे मखन। केशरीया न्हि न्हापा गुलि म्हाइपुक वनाच्वंगु खः, आः उलि हे म्हाइपुक वनाच्वन। भाःतपिन्थाय् च्वंसां सकसिनं अले छिनिम्ह भाःतया छ्यं न्ह्यःम्ह धकाः छ्याछ्या क्वाक्वा याइगु। थःछेँय् वंसां मिसा जुयाः मिसाया धर्म हे मच्वंसे यःयःथें सना जुल, अथे मखा जुइ धकाः क्वात्तु क्वाइगु। गन वनी गन च्वनी, छम्ह थें छम्ह लाय् बुइम्ह, हेबाय् चुबाय् याइम्ह। नन्दनं आः वःगु मखय् धुंकल, छाय् वइ? व ला मदनया धकाः पासा, केशरीया ला मखु। बिचरय् निराश जुयाः क्वथाय् वनाः भाःतयागु तस्बिर स्वस्वं गबलें सुकु सुकु, गबलें ह्वाँय् ह्वाँय् ख्वयेगु सिबय् मेगु उपाय मन्त। सुख मन्त, स्वतन्त्रता मन्त, संघ मन्त, निपाःया म्ह्याय्‌मचा जुयाः पिहां वये धइगु ला छगू म्हगसय् थें जक जुल। बिचरय् कर्म हे मदुगु छु लगय् जू? छन्हु केशरी जा नये धुंकाः क्वथाय् च्वनाः भाःतया तस्बिर स्वस्वं थःगु भूत, भविष्य व वर्तमानया बारे मनय् खँ ल्हानाच्वन। मिसा जुयाः मिसाया धर्म हे मच्वंसे यःयःथें सना जुल, अथे मखा जुइ धकाः वया थःछेँयापिन्सं नागःतुगः यानाः धाःगु खँ झ्वास्स लुमन। नन्द कलकत्तां थ्यंकः वये न्ह्यः व थ्यंकः वये ल्यूयागु थःगु चालचलन, रहनसहन लुमंकाः स्वत, निगुलिइ आपालं पाःगु खन। थःछेँयापिन्सं धाःगु धात्थें खः ला कि छु धइथें जुयावल। गुलि गुलि लुमंकल, उलि उलि खः थें खः थें च्वना वयाः नुगलय् काचाकाचां काल। वया अय् यायेमाः थय् यायेमाः मन्त, नन्दं वयात पापया गालय् क्वफात, वं हे यानाः थज्याःगु वियोग जुल धइथें वया मतिइ च्वन। नन्द खनाः वया सिक्क हे तं पिहां वल, उगु हे बखतय् नन्द त्वाक्क थ्यंकः वल। केशरीं घौपलक वयात त्वलय् जुयाः स्वयाच्वन। अले छत्तुं हिकु हिकु ललं ख्वल। बिचरा नन्दयात छु याये छु याये जुल, क्वथाया लुखाय् तिनि थ्यन, लाकां हे त्वःतलाःगु मखुनि। थुज्वःगु बिरह स्वये माःबलय् वयात सितिकं जक वइ धइथें नं जुल। न वने न च्वने। लिफः स्वयाः लिहां वने ला धइगु नं मतिइ वल। तर छ्वः मिं घ्यः लुइ थें जक जुइ धइगु बिचाः यानाः क्वथाय् दुहां वन। अनेक प्रकारं सम्झे बुझे यानाः ह्यय्‌कल, उगुं थुगुं खँ कनाः ह्यय्‌क ह्यय्‌कुं ख्वयेगु दिसेंलि नन्दं धाल, सी बुइ धइगु ला संसारया नियम हे खः, बुक्क मसीसें मगाः। छिं नं सी मानि, जिं नं सी मानि, अकिं सीम्ह लुमंकाः ख्वयाच्वनेया पलेसा थः नं छन्हु सी मानि धइगु सीकाः मन तयादिसँ, धीरज यानादिसँ। ख्वखं म्वानाच्वनेया सिकं न्हिन्हिउ सिनावनेगु भिं। सफू छगू कायेमाःगुलिं नन्द उखुन्हु केशरीथाय् वःगु, सम्झे बुझे याये धुंसेंलि थःम्हं तुं दराः चाय्‌काः सफू काल, अले निन्हु स्वन्हु त्वालं वये धयालि उखुन्हु वन। नन्द वन, तर केशरी धकाः जात्रा जुल। नन्द छथू वःगु ला केशरीत काल हे वःगु थें जुल। मचापिन्सं वयात धाये जिक्व धाल, ल्हाये जिक्व ल्हात। बिचरा केशरीं अबुजुं मस्यूगु सिल। नन्दं निन्हु छन्हु त्वालं वये धयावंगु लुमं लुमं वइ म्हया चिंक चिंक वनीगु। व हे नन्दं यानाः थुलि दुःख सियाच्वनेमाल। आः हानं दुःख माथि दुःख तं वल धइगु बिचारं आवंलि गबलें वये मते धकाः गंके छ्वयेगु वं मतिइ तल। नन्द धइम्ह सु हे धकाः अपाय्सकं। थः मखु, थीथी मखु, भाःतया पासा सम्म मखा। भाःतया मदये धुंकाः भाःतया पासा नाप छुकिया सम्बन्ध? उकिसनं थःत पापया गालय् क्वपाःम्ह भाःत नाप सदांया निंतिं फाया ब्यूम्ह। केशरीं गंके छ्वयेगु निश्चय धइथें यात। ख्वख्वं म्वानाच्वनीगु सिकं न्हिन्हिउ सिनावनीगु भिं धकाः नन्दं धयाथकूगु लुमंकाःगु दित। नन्दं ब्यूगु व सल्लाह वं तःधंगु हे गुण खन, तथ्य खन। आः वइ द्वःमने जुल, गंके छ्वये ला कि मछ्वये? बिचाः यायां प्यन्हु दत, नन्दं सफू लित बी हल। नन्दया ख्वाः खनेसातं छकः ला वयात गरखेस च्वनाः ग्यासे वल। खँ ल्हायेत स्वइगु तर बक हे फुटे मजू। बल्ल बल्लं छगू निगू खँ ल्हासेंलि तिनि छुं मजुल, बुलुं बुलुं खँया हिति हाल। केशरीं उखुन्हु मचापिन्सं वयात धाःगु ल्हाःगु फुक्क खँ छगू छगू यानाः कन। कना वंलिसे झ्यातुक क्वकुब्या तइगु कु हे दिके धुन ला धइथें च्वंक वइ मन याउँसे च्वन। खँ न्यने धुंकालि नन्दं धाल, धाल ल्हातय् च्यूताः तयाच्वनाः नं साध्य जुइ ला? धाइ ल्हाइपिनिगु म्हुतुप्वाः तिना बियादिसँ रे। माःगु न्यनेकने यानाः नन्द वन। केशरीयात जुइगु ला द हे दु, मेगु छु जुइ? उखुन्हु नं जुइ माक्व जात्रा जुल। तर वं आः प्याः हे पर्वाः मतः। न्ह्याम्हस्यां न्ह्यागु धाःसां ल्हाःसां वाक्व छिनाः सह यानाच्वन। सह यानाः सह याये मज्यूसेंलि छकः धाल, न्हापा न्हिच्छि न्हिच्छि छेँय् वयाच्वनीम्हय्सित, छगू हे जहान थें जुयाच्वंम्हय्सित आः जिं छकः नापलात धायेवं अपाय्सकं खँ ल्हाये धइगु नं दु ला? मदन मरुसेंलि नन्दं केशरीत जम्मा निक्वः नापलानाः खँ ल्हाये धुंकल। तर निक्वः खँ ल्हाःबलय् केशरी आगरा व दिल्ली धइथें पात। आः वयात ख्वयेगु धइगु वःगु हे मखुत। ख्वयेगु सट्टा बरु न्हिच्छि न्हिच्छि जवाः सवाः यानाः हालाच्वनेमाः, तर थुकिं नं तिप्यंगु मखु। अःखःबतं वयात तुं सकसिनं मभिं मनू धाइगु, नक्चरी धाइगु। अथे याःसां मज्यू, थथे याःसां मज्यू, यायेगु हे छु? नन्दया सल्लाह नं ठिक्क मनं थें च्वनावल। वं बिचाः यात, भाःत मरुम्ह मिसां दुःख मसिसें मगाइगु ला कि छु? न्हापा न्हापा सत्य वनीगु यानातःगु अकिं हे मखु ला? मिसा जुयाः जन्म जुइगु नं पाप हे का। केशरी हानं हिल, जवाः सवाः यायेगु त्वःताबिल। अथे धकाः ख्वया जूगु नं मखु, ख्वाः खिउँ अवश्य, तर उकी भावुकतय् चिं दु। झुलय् झुलय् जुयाः गम्भीर नक्सां बिचारय् डुबय् जुयाच्वनीगु। छन्हु छु मतिइ वल थें मस्यू, सरासर नन्दया छेँ थ्यंक वनाः धाः वन, जि ला न्हिला न्हिला सीत तयार जुया वया। लुमन ला, छन्हु छिं जितः नेपाःया म्ह्याय्मचा जुयाः पिहां वा धयादीगु का, धयादिसँ, छु यात धाःसा जुइ फइ? नन्द अथे थथे धाये मफयाः वातां च्वनाच्वन। केशरीं धाधां वन, थौंया अवस्थाय् मिसा जातिं छुं ज्या यायेत मिजंया लिधंसा मकासे मगानि थें च्वं। जितः नं छम्ह लिधंसा ला माः हे माली। नन्दयात न्ह्यः ला ज्वल धइथें जुल। खत वं केशरीत मछाःपहः तंकाः छेँयागु सिमिट चक्कां पित हयाः सर्वसाधारण ख्यलय् तिंतिं न्हुइके हयेत विशेष कुतः यानाच्वंगु खः। अय्सां तबि अपाय्सकं मछाःम्ह, भाःत मदये धुंकूम्ह, न्हिच्छि न्हिच्छि ब्वः जक फयाच्वनीम्ह केशरीं थज्याःगु खँ यक्कासि ल्हाः वःगु खनाः व ला गजब हे जुल। तर ब्वः जक फयाच्वने माःगुलिं नं व थुलि यक्कासि संघर्षशील जुल ला धइगु वयात शंका नं जुल। धाइ ल्हाइपिनिगु म्हुतुप्वाः तिना बियादिसँ रे धकाः थःम्हं हे नं सल्लाह बियाछ्वःगु। अकिं वं ख्याः थें नी थें यानाः धाल, लिधंसा बीपिं नाप छु भुखा? छि जक न्ह्यचिलादिसँ, माक्व लिधंसा छितः दइ। छिं धयादी थें लिधंसा बीपिं ला यक्व दये फु, तर उज्याःगु लिधंसाया सिकं छम्ह नाप सदां हे ह्वानाच्वने दत धाःसा। थुलि धयालि मछाःपहः यानाः केशरीं छ्यं क्वछुकल। उखुन्हु तक भाःत लुमंकाः न्यनां न्यने मजिक ख्वयाच्वनीम्ह केशरीं थौं ब्याहा यायेगु खँ ल्हाःगुलिं नन्दयात विश्वास मजू। वइ मतिइ केशरीया हू जकं वल ला धइथें च्वन। अय्नं छु खः छु खः, थ्व विज्ञानया युगय् म्हिगः छगू बिचार जूसा थौं मेगु हे बिचार जुइ फु धइगु सम्झे जुयाः हानं थःछेँय् नं दुमथ्याःम्ह, भाःतपिन्थाय् नं सुयां मयःम्ह केशरीं विधवा विवाह यायेगु जि हे ज्यू खः, याये हे माःगु खः धकाः भाःपाः नन्दं धाल। भिंगु हे खँ ल्हानादिल, सु नाप ह्वानादी त्यना ले? केशरीं छुं लिसः मब्यू, छ्यं जक क्वछुकाच्वन। नन्दं हानं न्यन, सु नाप धयादिसँ रे, जितः धाये मज्यू ला कि छु? केशरीं मछाःपहलं मिखा किलें कनाः मुसुं न्हिलाः धाल, निम्हं छम्ह जुसेंलि निम्हय्सियां उलि हे हक दु धयादीगु मखु ला? नन्द झसंक वन। लातां केरा स्वये थें केशरीया ख्वाः जक पुलपुल स्वयाच्वन, खः नं मधाः, मखु नं मधाः। बाखं क्वचाल। सल्लाह। जिं जीवनय् सुइत प्रेम यानागु दःसा मतिना हे छम्हय्सित दु। छन्हु जिमि केहेँथाय् वःबलय् पुलुक खनागु खँसेंनिसें जिगु मन थातय् मलात। व नाप जीवन हनीगु तसकं इच्छा जुल, तर जिगु इच्छा जिके तुं। मनं तुना थें मजू, वइ जि मयः, वं जितः प्रेम मयाः, मन मब्यू। जि निराश जुल। अय्नं मन मानय् मजू। छुं उपाय याये जी तिनि ला धइगु आशं पत्तु झुलय् जुइ थें झुलय् जुयाच्वन। छन्हु वं जितः थपाय्सकं अपमान यात कि जि वइत प्रेम यायेगु ला छु, वइ छेँ क्वं वनेगु हे त्वःता बिया। जि मतिना नाप जूगु प्रेम, मतिनां जितः याःगु अपमान फुक्क छगू म्हगस थें जक जुयाः ल्वः हे मने धुंकल। वइ ख्वाः हे खंसां छकः झ्वास्स वनीगु, नत्र मतिना धइम्ह हे सु सु धइथें जुइ धुंकल। आः ला वइत नं पय्नं बिया छ्वये धुंकल, जिगु नं ब्याहा जुइगु जुल। थौं लस्वः वनीगु, पूगु क्वतलं सगं कयाः भ्वय् चिपं जक थीदन, जिमि केहेँनं पौ छपौ बी हल। प्वलाः स्वयां पौ ज्वनावंम्ह मचा नाप थथे छगू दु मवये मते धकाः मतिनां च्वया हःगु। गुम्ह मतिनां जिं अपाय्सकं प्रेम यानाः प्रेमया पलेसा अपमान यात। गुम्हय्सित गुलिखे पौ च्वयां छपौ हे लिसः मब्यू। वं थौं जिगु ब्याहाया लस्वः वनी खुन्हु थथे हे छगू दु मवये मते धकाः पौ च्वया हःगु खनाः जि अथे थथे धाये मफुत। अपाय्सकं तापाय् धुंकूम्हय्सियां साप हे सत्तीम्हय्सिनं थें थौंया दिनय् आकाझाकां थपाय्सकं कःदनाः पौ च्वया हःगुलिइ छु हेतु दु, जिं थुइके मफुत। न वने, न मवने, भ्वय् ननं मनय् खँ ल्हाना। छगू मनं अपमान याःम्ह पय्नं बिया छ्वये धुंकूम्हय्सित छु याः वनीगु धाइगु। मेगु मनं गुबलें मिखा बाखलं हे मस्वःम्हय्सियां पौ मछि च्वयाः थ्व सःतके हसेंलि वने हे माः धाइगु। द्वःमन जुयाः भ्वय् नइम्हय्सित चित्त छुं हे दुगु मखु। आखिरय् नु सिस्युं तिनि छु धाइ थें छकः स्वये धइगु बिचारं वनेगु हे निर्णय याना। भ्वय् नये सिधय्काः मचा नाप जि मतिनाया छेँय् वना। मतिना लासाय् ग्वतलाः गां भुतुमुतु भुनाच्वन। क्वथाया वातावरण हे झिजांमझां दनाः गथे च्वं फ्यतुतुं जिं न्यना, छु जुल? मतिना ख्वबि हुं हुं ख्वाः उलां फ्यतुत। वइ मिखा पाकय् जूगु आलु बखरा थें ह्याउँसे च्वं। हानं न्यना, छाय् सःतके हइगु? छुं लिसः मब्यू। ख्वाः खिउँक तयाः छकः पुलुक्क स्वत। लिसः कयाः जिं मन्यना। घौ पलख निम्हं सुम्क, वं नं छुं मधाः, जिं नं छुं मधया। जितः ला साप मछिनाः उसिमुसि धयावल। वं सःतके हःगु हे मखु ला धइथें नं मतिइ वल। जि ब्याहा यायेगु खँ सियालि ध्याचु नकेत जक सःतके हःगु ला मखु ला धइगु नं शंका जुल। गौरियायां उगुं थुगुं शंका लुइकाच्वनाबलय् वं धाल, छिगु लस्वः वनीगु थौं मखु ला? जि झसंक वन। वइ ख्वालय् तुंक स्वयाः धया, खः, छाय्? व। जिं छगू खँ न्यने धयादी ला? जि। छु खँ? व। छु खँ धाःसा? व दित। छु खँ धाइन थें धकाः न्यनेत साप उलिउलि मिनाच्वंगु, आः म्हुतुइ थ्यंक वये धुंगु खँ हानं घुतके छ्वःबलय् झन हे नुगः काचाकाच्यां काल। धया, छु खँ धा रे? ग्याग्यां वं धाल, छिं जितः न्हापा थें प्रेम यानादिया नि ला? जिगु म्ह चिक्क वन, जि अकमकय् जुल, छुं धाये मफयाः वइगु ख्वाः जक पुलुपुलु स्वयाच्वना। गुकथं ख्वाः ज्यानाः जिं पुलुपुलु स्वयाच्वना मस्यू, वं धाल, जितः पय्नं बिया छ्वये धुंकल, छि ब्याहा याइगु जुल, छि व जि ह्वने दइ धइगु ला आः जुइ हे मफइगु खँ धायेमाल, फइ तिनि ला? जिके न्यन। जिं धया, मस्यू, छं हे स्यू का। जिं स्यू फइ मखुत, झसुकाः तयाः वं धाल। घौ पलख झसुकय् जुल, अले हानं धाल, फइ मखुत, मफइगु मा हे म्वाःल, तर छिं जितः सल्लाह छगू बियादिसँ। जि नाप ह्वने मखनाः व पस्ताय् चायाच्वन धइगु वइगु खँ बांलाक हे सी दु, तर यायेगु छु? थौं लस्वः वनीगु जुइ धुंकल, न्ह्यथु लिथु कलाः तःसा जक बाकि दनि। अथे हे याये ला धइगु नं मतिइ वल। छाय्धाःसा जि ब्याहा यायेत्यनाम्ह मिसा जि ययाः यायेत्यनाम्ह मखु, जिं मांबौनं यानाबीत्यंम्ह। अकिं मतिनां जितः प्रेमया पलेसा अपमान याःगु दःसां छकः व नाप तसकं प्रेम जुइ धुंकूगुलिं वइ खँ न्यन्यं वइ उपरय् जिगु ल्हानाच्वंगु प्रेम आः हानं बुलुं पिदनावल। न्ह्यथु लिथु कलाःतय्गु खँ छथुं धाये मछिंगुलिं जिं धया, गज्याःगु सल्लाह? क्वछुनाः व भचा घुरे जुल। अले जितः स्वयाः ख्वबि स्वःस्वः वय्कल। जिगु नुगः काइँया मिन। म्हिचां रुमाल पिकयाः ख्वबि हुयाबीत्यनाः काचाकाचां वं थःगु गाचुतं हुयाछ्वत। अले धाल, जितः प्रेम याःपिं जम्मा निम्ह दु, छम्ह छि, छम्ह जिमि भाःत। जिमि भाःतं याःगु प्रेम ब्याहा याये धुंकाः तिनि याःगुलिं थ्व प्रेमयात पासं क्यंगुया प्रतिफल धायेमाः। छिं गुगु प्रेम यानादिल, पासं क्यंकेगु निंतिं यानादिल। जि नाप जीवन हनेया निंतिं यानादिल। वास्तवय् लँ निपु जूसां लक्ष्य ला छगू हे धायेमाः। कलाः भाःत थवं थः प्रेम यानाः सुखपूर्वक जीवन हनीगु, तर लँय् दथुइ थाय् थासय् कथं कइगु व लुफिं हाइगुलिं यानाः लक्ष्य तक थ्यंके मफयाः सुखया थासय् दुःख सियः। व भचा दित, अले हानं धाल, छिं जितः प्रेम यानादिल, तर जिं छितः प्रेम याये मफुत। छिं स्वयाः जि छम्ह निर्मोही, निर्दयी थें च्वनी, तर मखु। छिं थुखे जितः प्रेम यानादिल, जिं उखे मेम्हय्सित प्रेम यानाच्वना। हानं व भचा घुरे जुल, धाल, थ्व खँ जिं आःतक सुयातं मकनानि, कने ज्यूगु खँ नं मखु। थौं मकंसे मकनाः छितः कनेत्यना, छाय्धाःसा कनेबहःम्ह छि छम्ह त्वःताः मेपिं सुं हे जिं मखना। थ्व प्रेम नाप सम्बन्ध दुगु खँ खः। छि जिम्ह प्रेमिका मखुसां जि छिम्ह प्रेमिका जुइ धुंकूम्ह जूगुलिं छितः हे जक थ्व खँ कने ज्यू धइगु जिगु बिचार। जिं छुं धाइ ला धकाः मिखाय् लिमकासे जितः स्वयाच्वन। छुं मधासेंलि वं हे धाल, गोपाल, छिं म्हस्यू हला? उत्तेजित जुयाः जिं न्यना, "सु गोपाल? छिमि मास्तर ला?" छ्यं भाय् यानाः वं खः धाल। जितः ला रन्न तं पिहां वयाः मिखां छुं हे मखन। न्यना, "व नाप हे ला छं प्रेम जूगु?" "अँ, व नाप हे," वं लिसः बिल। "व छिम्ह प्रतिद्वन्द्वी खः, तर वं जितः प्रेम यानाच्वंगु छिं मस्यू थें छिं यानाच्वंगु नं वं मस्यू। बरु छेसिकं न्हापा हे वं जितः प्रेम याःगु, उकिं न्हापांनिसें जिं वयात छुं छुं मन बी धुंगु। लिपा छिं नं जितः प्रेम यासेंलि भचा अनडोल जूगु खः। व न्हिं न्हिं वयाः नापं च्वनाः आखः ब्वंका च्वनीम्ह जूगुलिं ला मस्यू, वयापाखे क्वछुलाच्वंगु जिगु मन थथ्याके मफुत। वयात जिं क्वातुक ज्वनेगु बिचाः याना। व नाप हे जीवन हनीगु निश्चय याना। थ्व हे कारणं छिं जितः अपाय्सकं प्रेम यानादिलं नं जिं छितः प्रेम याये मफुत। वयात त्वःताः छितः याये फइगु हे गथे? वं जितः च्वयातःगु पौ स्वयादी ला? थ्व पौ ब्वनाले व खनाः मोह मजुइम्ह, वयात प्रेम मयाइम्ह सु जक मिसा दइ?" फुंगु तलं छप्पँ हे पौ लिकयाः जिगु न्ह्यःने तयाबिल। जिं कयाः मस्वया, बरु न्यना, "जिं च्वयातइगु ग्वले?" जिगु खँ न्यनाः वं ख्वाः खिउँकल। क्वछुनाः घौपलख अथें च्वनाच्वन, अले ति जक धाल, "थुलिमछि छितः विश्वास याये त्वःसेंलि हानं छाय् ह्यय्काः खँ ल्हाये? अनडोल जुयाच्वंतले ला छिं छ्वयाः हक्व पौ स्वन्खा हे स्वथना तया। छगू निश्चय जुसेंलि फुक्क पिकयाः छ्वय्का छ्वया, लिपा वःलिसे नं छ्वय्का छ्वयेगु।" थ्व खँ न्यनाः जितः गथे च्वनाः सुखसाख मरु थें जुयाः मन हे क्वतुना वन। वइ खँ नं न्यनाच्वने मास्ति मवल, ख्वाः खिउँसे च्वनाः कुतुं वनी थें जुल, ननी मवासे अथें क्वछुनाच्वन। "गन जितः छि मयल, छिं छ्वय्का हःगु पौ छ्वय्का मछ्वसे छु याये?" वं धाल। जोश पिकयाः जिं न्यना, "प्यनं वने धुंकाः नं वइगु जक छाय् तइतइगु ले सा?" "छाय् धाःसा," लिसः बिल, "वइत जिं ल्वःमंकां ल्वःमंके हे मफुत। व नाप जिगु थपाय्सकं प्रेम जुल कि धयां ब्याःगु हे मखु। तर आखिरय् वं जितः धोखा बिल। अपाय्सकं प्रेम जुयाच्वंम्हय्सियां चटक्क त्वःता ब्यूबलय् जितः छु जुल जुइ, छिं बिचाः यानादी फइ। मां हाःगु स्वयां स्वये मफयाः व वंगु खँ ल्वःमंका छ्वये फइ ले धइगु बिचारं मामं बियाछ्वःथाय् जि वना। भाग्यं भाःत नं जितः भिं हे लात। तर जिं वइत ल्वःमंके मफु, गुलि कोसिस यानां नं फुगु हे मखु। म्हिगः तिनि वं जितः धोखा ब्यूगु कारण सिल। उकिं आः थ्व फुक्क पौ छ्वय्का छ्वयेगु बिचारं जिं पिकयागु।" ख्वखना सः पिहां वल। काचाकाचां ख्वबि हुयाः हानं धाल, "पौ ला छ्वय्का छ्वये, गुगु खँया लुमन्तिया रूपय् थ्व पौ स्वथना तइतइगु खः, व नं आः दइ मखुत। तर जितः छगू न्हूगु हे समस्या वल। थ्व हे समस्या गुकथं हल याये माली धइगु सल्लाह कायेत छितः दुःख बियागु।" पुलांम्ह प्रेमिकां गबलें मच्वः थें पौ च्वयाः सःतके हःगुलिं घौपलख खँ ल्हाना वये धइगु बिचारं वइम्ह मनू खँ न्यँन्यं तं व जोशया झ्वंकय् हानं प्रेमया खँ जुयाः न्यँन्यं मगानाच्वंगुलिं ई वंगु हे मचाः। लिपा झसंग वनाः लस्वः वनीगु लुमना वसें नुगः खुल्ल मिन। अकिं जिं धया, "फुगु चाःगु सल्लाह लिपा ब्यू वये, थौंयात लिबाःगुलिं वना हे छ्वये।" थुलि धयाः जि वाथक्क दना। तर सल्लाह मकाय्कं उखुन्हु भाःतपिन्थाय् लिहां वनेत मछिनाच्वन धकाः हथ्या याःगुलिं घौपलख हानं मच्वंसे मगात। छुकिया बारे सल्लाह माल याकनं धारे धाःसा धासेंलि मतिनां धाल, "गोपालं जि नाप प्रेम यायेगु त्वःतूगु वइ मेम्ह नाप प्रेम जूगुलिं जुयाच्वन। व मेम्ह धइम्ह जिमि हे केहेँ भत। थ्व खँ जिं म्हिगः तिनि सिल। जितः आखः ब्वंकः वइगु थें वं जिमि केहेँ भतियात नं ब्वंकः वनीगु। जिथाय् मवःगु ला ता हे दत। अन नं मवंगु स्वलाति हे दत खनी, अर्थात् जितः बियाछ्वये लच्छि न्ह्यवःनिसें मवं। ब्वंके मास्ति मवयाः मवल जुइ धइगु सकसियां मति। जि धाःसा जितः अन बियाछ्वइगु सियाः ब्वंकः मवःगु जुइ धइगु बिचाः। व मवल, वइ थासय् मेम्ह वल, छु खँ मन्त। तर जिमि केहेँ भतिया ख्वाः चमकं। ब्वनीगुलिं नं उस्त कुतः मयाः, वइ म्ह च्वनाच्वंगु व न्यासि जुइगु, वइ नइगु पहः स्वयाः जितः भचा शंका जुल। निन्हु स्वन्हु खुब बिचाः याना स्वये धुसेंलि शंका वंगु खँ जिमि भाःतयात कना। जिमि भाःतं जिमि तता भतियात म्हिगः सःतके छ्वयाः कन। केरकार याना स्वःबलय् धात्थें खःगु जुयाच्वन। जिमि केहेँ भतिया प्वाथय् दु, व हे गोपालयापाखें। गोपालयात ब्वना हयाः न्यंबलय् वं नं कायल जुल। अनंलि वइ बौ सःतके छ्वयाः खँ ल्हात। निम्हय्सित ह्वंका बीगु खँ जुल। थनिं च्यान्हु त्वालं लस्वः वइगु पक्का जुल। जिं खँ त्वाःल्हानाः धया, "जि हे जिल नि, छिमि केहेँ भति नाप प्रेम जुसेंलि गोपालं छ नाप प्रेम यायेगु त्वःताब्यूगु खने दु। वयात इमानदार हे धायेमाः का।" मतिना छथुं ह्याउँक मिखा कनाः झ्वक्क हे जुयातल। "वइ छ्यं इमानदार का। जि नाप अपाय्सकं प्रेम यानाः जिं थःगु तन, मन, धन फुक्क अर्पण यानाः च्वंक च्वंक मेम्ह नाप प्रेम याना जुइम्ह गथे इमानदार जुइ? जिमि केहेँ भत जि यासिकं बांलाःम्ह हे जूसां जि नाप प्रेम याये धुंकाः हानं व नाप प्रेम याये जुइगु कायदा ला? उकिसनं व बांलाःम्ह हे नं मखु, म्हुतु पकनी, न्हाय् फ्याफः, ख्वाः क्वनाः। मिखा निगः बांलाः का, उलि हे मखु ला? जितः त्वःताः उज्याःम्हय्सित प्रेम याये जुइम्ह गज्याःम्ह बेइमान व? मनं मनं ला जिगु पवित्र प्रेमयात ठुक्रा याःम्ह छ, अथे हे मखा जुइ, माः छन्त, अज्ज मगाःनिक भचा" धकाः ग्वाय् पिपुं छकः ल्याय् ल्याय् बुयाः खला म्हुतुं हे नं छकः धाये मास्तिगु खः। धायेत उलुक्क वये नं धुंकूगु, तर छु अदृश्य शक्तिं जितः प्वने मस्यू, जिं धाये मफुत मदया। अःखःबतं जिगु मिखाय् ख्वबि लल्ल धयावल। काचाकाचां मिखाय् कूगु थें पह यानाः गेगे यानाः ख्वबि हुयाछ्वया। अले धया, न्ह्यागुसां खँ सिधःगु जुइ धुंकल, छं नं भाःत दये धुंकल, वइ नं कलाः दइगु जुल। जि नं ला कन्हय् ब्याहा। प्रेम कहानी थन हे समाप्त जुल। बरु आः थःथः कलाः, थःथः भाःत नाप सुखं जीवन हनेगु स्वये माल का। मतिना। खतु व हे आशं पय्नं वनागु खः, तर मनं तुना थें मजुल, जिं सुख सी मखुत। जि, छाय्? मतिना। छाय्धाःसा गोपालयात ल्वःमंका छ्वयेगु जिगु बिचार आपालं धइथें ल्वः नं मने धुंकूगु। आः गबलें ल्वःमंके फइ मखुत। जि, ल्वःमंम्ह नं छु जुइ? न्हापा जूगु फुक्क खँ छगू म्हगस जक भाःपिउसा जि हे जिल नि। ल्याय्म्ह ल्यासेतय् थथे जुया हे च्वं। मतिना। व ला खः। वं मेमेगु मिसा नाप ब्याहा याःगुसा, मेमेगु मिसा नाप थथे जूगुसा छिं धाःथें जुइगु। आः जिमि केहेँ भतियात हे जूबलय् जिं हे नकिं जुयाः फुक्क ज्या याये माःगु जुल। मेगु ला म्वाःल धाय्का। दुचाय् खुन्हु छु ख्वालं जिं ग्वये फयेगु? व नं पुत ग्वये हे फये माःगु। हानं गोपालं जिमि केहेँ भतियात जि नाप जूगु फुक्क खँ कनाबिल धाःसा जिगु छु गति जुइगु खः? जि, कनी मखु, गबलय् कनी? मतिना। उज्याम्ह धोखेबाजं मकनी धकाः नं गय् धाये? जि, अय्सा ब्याहा क्वःतलेगु स्वये माल का। मतिना। ब्याहा क्वःतलाः ब्याहा मछ्वःनिम्ह म्ह्याय्मचाया प्वाथय् दुगु स्वये मालीबलय् जिमि भाःतया न्हाय् गन वनी? जि, छु याये ले सा आः? थन पाचुकाः मेथाय् वंसा का, वने ला? मतिनां वनेगु खँ मल्हाः, छ्यं फिति फिति संकाः धाल, मेथाय् छाय् वनेगु? जिमि भाःतया जि मयः मखु, जि नं व यये धुंकल। अथे जूसा जिं धया, जिं छगू सल्लाह बी। छं छकः छंगु प्रेमया फुक्क खँ छिमि भाःतयात कनाब्यु। थ्व पौ फुक्क बांलाःगु मखमलियागु म्हिचा छपतय् स्वथनाः छिमि केहेँ भतियात क्वसः बियाछ्व। द्यः खिउँइ धुंकूगुलिं मेगु खँ ल्हाना मच्वंसे मन पिप्पी नुइकाः जि अनं लिहां वया। बाखं क्वचाल। खबरदार, खबरदार, मुलुखपाखें सः वल। आकाझाकाय् जीवनय् दकलय् न्हापां झारखण्डय् वइगु न्हूगु थाय्, न्हूपिं मनूत, न्हूगु समाज, न्हूगु चालचलन फुक्कं न्हूगु। सुसं जि ला छक्क जुयाच्वना। अबलय् छबथाय् मनूत खबरदार धकाः हाला हल। गुखें हालागु खः, उखेपाखे मनूत हुर्र ब्वां वन। सुं बिस्युं वन ला अथवा सुनानं झारखण्डय् हमला जकं याः वल ला धइगु मतिइ लुयाः जि नं उखेपाखे स्वः वना। तर जि व थासय् नं थ्यन। मेपाखे झारखण्डय् छकलं खबरदार धयाहल। ब्वाब्वां उखेपाखे वनाः मनूत अनं नं न्ह्याः वन। भाताभातां वनाः इमित लिलाकाः स्वया ला छु नि छु। आतंक, सनसनी इत्यादि छुं चिं सुयां ख्वालय् खने मदु। इपिं ला गुम्हं पाचिनाः गुम्हं धित्तु धिनाः ख्याः यायां वनाच्वन। तर फुक्क हे कैदी गुम्हं खुँ, गुम्हं दाखुँ, गुम्हं बगलिमारा, गुम्हं ज्यानमारा। व हे बथानय् जिमि क्वथापासा जुइम्ह मनू नं दु। वं मेगु कुनय् थ्यनेवं हानं सकसिनं छप्वाः म्हुतुं तइथें खबरदार धाल। क्वथापासा जुइम्हय्सिके छु जुल धकाः न्यनाः वं मुसुमुसु न्हिलाः लिसः बिल, छुं जक मखु, द्यः खिउँल कि न्हिं न्हिं थथे यायेमाः। अनं तुं लिफः स्वया जिगु नुगलय् गजब नकसां खँ ल्हात। आखिर थ्व खबरदार धाःगु सुइत? कैदीत बिस्युं वनी धकाः धाःगु मखु जुइ। तर कैदीं कैदीयात खबरदार धायेगु विचित्र हे खँ खः। मौका लात धाःसा बिस्युं मवनीपिं सु जक दइ? खः, थःथम्हं तुं सत्याग्रह यानाः ज्वंका वयाच्वंपिं राजबन्दीत बिस्युं मवनी फु, अथवा निन्हु बाछि लच्छिं छुटे जुइपिं कैदीत बिस्युं मवनी फु। तर दँ दँ झारखण्डय् कुर्दा नयेमाःपिं खुँ, दाखुँ, बगलिमारा, ज्यानमारा सुनानं मौका लात कि बिस्युं मवनी धाःसा व थें कां ला संसारय् सुं हे दये थाकुइ। अले हानं थ्व खबरदार छाय् सुइत? क्वथाय् वयाः नं जिं थुगु किसिमं साफ जुइक नुगलय् खँ ल्हानाच्वना। भचा जाय्काः क्वथापासा वल, जिं न्यना, खबरदार छाय् धइगु हां? व, बहनी जुल, सुं बिस्युं वनी ला धकाः खबरदार धइगु। जि, बिस्युं वनीपिं ला छिपिं हे मखा, थःत थःम्हं खबरदार धइगु ला? व वास्यां न्हिलाच्वन। जिं तुं हानं न्यना, छ छु मुद्दाय् लाः हं? व, खुँ मुद्दाय्। जि, खुँज्या त्वःताः मेगु न्ह्यागुसां छगू इलम याये मफु ला? व, छु इलम यायेगु, सुनां पत्याः याइ? छिकपिं थें ज्याःपिन्सं निगाः याःसा जकं जी का, तर ग्व? छथुं ब्वइ ख्वाःइ ऊन हिला वन, जःगु ल्हाः छकः पुइकल। जिं नं गम्भीर जुयाः न्यना, छाय्? व, छाय्? विरक्त जुयाः धाल। नेपाल राणाशाहीया पन्जां मुक्त जुल कि जिमित पिकयाः ज्या बी धाःगुलिं थन गोलघरय् च्वंपिं राजबन्दीतय् निंतिं जिमिसं गुलि ज्या यानाबिया नेपाल स्वतन्त्र जुल, वय्कःपिं छुटे जुल, गुम्हं गुम्हं मन्त्री नं जुल, लिपा जिपिं नं छुटे जुल। तर जिमिसं ज्या फ्वं वनाः वास्ता याःगु मखु। जि, इमिसं ज्या मब्यूसा छिमिसं तुं माले मफु ला? संसारय् उलिमछि ज्या दु। व, जिमिसं तुं माः वनीगुलिं ला थौं थन तुं च्वनेमाल। व इति इति न्हिल। वया खँ न्यनाः व न्हीगु खनाः जितः गथे च्वनावल। पाय्‌सकं बदमासम्ह मनूतय् थें व खनाः तं नं पिहां वल। छुं सां मधासे सुम्क च्वनाच्वना। वं नं छुं मधाः, घौपलख निम्हं म्हुतु मदुपिं थें नमवासे च्वना। लिपा वं धाल, जिमित सकसिनं खुँ धाइ, तर जिं स्वयेबलय् ला संसारय् हे खुँ। खुँ सिबेत सद्यम्ह भिंम्ह छम्ह बाम्ह हे जिं मखना। न्हापा भुगुलुं च्वनाः खँ ल्हानाच्वंम्ह मनू छथुं धुप्यनाः बहसयात आह्वान याःम्ह थें च्वंक ख्वालय् भावुकता व सलय् तीव्रता हयाः जितः तुंक स्वयाः वं धाल। जिं छुं मधासे वइगु ख्वाः जक स्वयाच्वना, खः ला कि मखु धयादिसँ। हानं वं जितः हाथ्या याये थें यानाः धाल। वइगु खँय् उस्त ध्यान मतयेगु थें च्वंक मंमदु पहलं जिं न्यना, छाय्? छाय्? उलि हे मस्यूम्ह गज्याःम्ह ल्याः धइथें उदेक चाःगु भावं वं धाल। स्वयादिसँ रे का, मेपिनि छु खँ, छम्ह पसलाया जक खँ ल्हाये का। कापः पसलय् जूसा दाकुलिइ क्वाइगु, जागिबजि पसलय् जूसा मानय् च्वाइगु, बसजा पसलय् जूसा धगय् लथ्याइगु। अड्डाखानाया खँ ल्हाये धाःसा घुस मनय्‌कं खँ हे ल्हाइगु मखु। घुस ला नके फःसा न्ह्याथे बुइम्ह जूसां त्याइगु, घुस नके मफुसा चोरी यानाः त्याये माःम्ह जूसां बुइगु। सरकारं बियातःगु दय्‌क दय्‌कं घुस नयाः त्याइम्हय्‌सित बुकीगु, बुइम्हय्‌सित त्याकीगु खुँज्या मखु ला? खुँज्या मधासे अझ दाखुँज्या धायेमाः थें च्वं। मसीक मखंक कायेगु मखु कि, हकाहकि धयाः कायेगु ज्या दाखुँज्या ला खः नि, मखु ला? जिं खः नं मधया, मखु नं मधया। अय्‌नं वइगु तर्कपूर्ण खँ न्यँन्यं जितः न्यनाच्वने मास्ति वल। उकिं जिं धया, पसलय् व जागिरदारत ला उज्याःपिं हे जुल का म्वःल्ह। मेपिं ले? मेपिं नं उज्याःपिं हे ला खः नि। मेपिं ला छु मन्त्री हे खुँ? वं झ्वक्क बियाः धाल। छिमित ज्या बी धयाः मब्यूगुलिं ला? वइगु खँ बिचय् त्वाःल्हानाः जिं धया। मखु, छिं सि हे स्यू, थ्व मन्त्रीतय्‌सं जनतातय्‌त छु छु बी, गज्याःगु यानाबी धकाः न्हापा धाःगु खः। आः मन्त्री जुइवं फुक्क ल्वःमंकाः थःपिनि जक नये, थःपिनि जक त्वने धइगु सिबेत मेगुलिइ इमि मति हे दुगु मखु। वइगु खँ न्यनाः जिगु न्हाय्‌पं क्वाना वल। मन्त्रीतय्‌त खुँ धाइम्ह गुलि मसुम्ह खुँ धइ थें जुल। रक्षा दलतय्‌के न्यना स्वयादिसँ रे, फुक्क खँ इमिसं कनी। थुलि धयाः व भचा दित, अले हानं धाल, छेँ मदुपिन्त छेँ दय्‌काबी, बुँ मदुपिन्त बुँ इनाबी, कलाः मदुपिन्त ब्याहा यानाबी धकाः ह्यय्‌काः ल्वाके छ्वत। आः त्यानाः थःपिं जक मन्त्री जुइवं ला न्हापा थःपिन्सं बी धयातःगु हिं धाल धकाः ज्वंज्वं झ्याःखानाय् तये हल। का धयादिसँ, इपिं खुँ खः ला कि मखु? व ला बुलुं बुलुं बी का, छथुं बी फइ ला? आय् बुयाः काय् बुइ ला? जिं ति जक धया। गन जुइ छिं? मनूतय् नये मखनाः गज्याःगु जुइ धुंकल, आय् मबुयां छु याये? थःपिं धाःसा खं ला गपाय्‌सकं हथाय् चाचां छेँ दय्‌कू। थःपिनि गथे सकस्यां अथे हे धकाः भाःपे म्वाः ला इमिसं? म्वःल्ह म्वःल्ह, इपिं नं खुँ हे खः धाये का। आः मेपिं सु सु खुँ खना धा रे का। मन्त्रीतय्‌गु आपाः बरख्वाइ याःगुलिं स्वयां स्वये मफयाः मेपाखे खँ ब्वाकेगु बिचारं जिं धया। छु जक धाये, स्वस्वःपिं खुँ, तःमि धाःपिं फुक्क खुँ हे खुँ, झ्यल्ला मयाकं, कर्पिन्त मक्वाय्‌कं, कतिकं मलाय्‌कं तःमि जुइगु धइगु नां हे दुगु मखु। थ्व तःमि धाःपिं फुक्क कर्पिनि हिचःति कमाइ खुयाकाइपिं खुँ ला खः नि। धात्थें धायेमाःसा जिपिं ला खुँ खः हे मखु। जिमिसं खु हे खूसां दुपिनिगु सिबय् मदुपिनिगु मखुया, दुपिं धाःसा फुक्क हे खुँ। खुँतय्‌गु खुयां छु हे दोष? जिमित ला झन दुपिनिगु कयाः सकसितं सम्मान यायेत स्वइपिं धायेमाः का। अकिं हे खुँज्या याः जुयागु ला ले? न्हिले मास्ति वःगुलिं न्हिन्हिउ जिं न्यना। व नं मुसुमुसु न्हिल, न्हिन्हिउ हे वं धाल, ख्याः यानागु मखु, छिं हे धयादिसँ रे का, जिं मखुगु खँ ल्हाना ला? अय्‌सा आः थनं छुटे जुल कि हानं व हे खुँज्या मखा याइगु जुइ छं। स्वयादिसँ, जिं ह्यय्‌काः धाये मखु, धात्थें धायेमाःसा जितः ला त्वःता मछ्वःसा हे यः। त्वःता छ्वयाः वनीगु गन? छेँय् वंसा दाजुकिजा, जःलाखःला, त्वाःबाः सकसिनं खुँ वल धकाः हिबाय्‌चुबाय् याइ। त्वालय् सुनानं खुया यंकूसां थःत पाल याइ। पसः तये धाःसा लाय् दुगु मखु, जागिर नये धाःसा आखः सःगु मखु। सुइ थासं च्यः च्वने धाःसां खुँ धकाः पत्याः याइ मखु। झ्याःखानाय् च्वंतले छचाः नये खुन्हु दु। पिहां वंके व नं दइ मखु, द्यांलां गुलि द्यांलाः। पासापिन्सं जक ग्वःछाः नकी, अले हानं व हे खुँज्या याये माल। मयाःसा नये खनी मखु, छु याये? मज्वंतले खुयाः नया जुइ, ज्वंकि बरु हानं झ्याःखानाय् च्वं वये। छकः निं छुटे जुयाः वने धाये धाःसां छकः पतिं पतिकि ज्वने जुइगु व कसाः नये मालीगु हे मज्यू। अकिं बरु प्वाः छगः च्यः जुयाः स्वइँक हइ हइ कै कै मदय्‌क सुं दाजुकिजा, इष्टमित्र, थःथितिपिनिगु ख्वाः स्वये म्वाय्‌क याउँक झ्याःखानाय् दुने च्वनाच्वने दःसा ज्यू थें च्वं का जितः ला। वइगु निराशावादी खँ न्यनाः जिगु नुगः काइँया मिनावल। त्वलय् जुयाः वइगु ख्वाः स्वयाच्वना, वं धाधां वन। आः पिहां वनालि छुं इलम यानाः नये धाःसां छन्हु हानं जि झ्याःखानाय् मलासें त्वःती मखु। बडा अद्भुतगु खँ ल्हात धइथें जितः जुल। अकिं जिं तुरुन्त हे न्यना, छाय्? छाय् धाःसा वं धाल, यसें मयसें जि छकः खुँ जुयाः झ्याःखानाय् लाये धुंकल। आः पिहां वनाः ज्या यानाः नःसां पुलां खुँ धकाः सरकारं जितः संका यायेगु त्वःती मखु। उकिसनं थन झ्याःखानाय् वसेंलि नेपाःयापिं दक्व दिक्व फुक्क खुँ धइथें जिं म्हसी धुंकल। जितः नं इमिसं म्हसी धुंकल। जि छम्हय्‌सियां ज्या यानाः नःसां मेपिन्सं ला नये फइ मखु। म्हस्याच्वने धुंकूगुलिं इपिं बरोबर जिथाय् वइ। इमिके मदीबलय् जिके ध्यबा हे नं फ्वनी। बियां साध्यागु मखु, मब्यूसा इपिं तं चाइ। अले छन्हु मखु छन्हु अवश्य प्वलय् याना हइ। पुलांख्वँयात प्वलय् याना हःगुलिं पुरिपुच्छि जुइ मखु, अले झ्याःखानाय् म्हंसे मगात। अकिं ला कि छु खबरदार धाः जुइगु? अँ, अकिं हे। हानं मवसें मगाइ जुसेंलि अप्वः पत्के जने जुइत व सितिकं कसाः जक नयेत निन्हुइ लागि छु यायेत पिहां वनीगु? प्रजातन्त्र वल धाल, छु छु पार्टी दत धाल, लासा इपिं नं फुक्क खुँया खुँ जुइ छु। अँ, उखुन्हु छम्हय्‌सिनं साम्यवाद मवय्‌कं ठीक जुइ मखु धाल। साम्यवाद ला थन झ्याःखानाय् दये दुनि। तःधं चिधं, तःधिकः चिधिकःया भेदभाव थन मदु। सकसितं म्हतिं छम्ह नत्या जाकि, 1400 ध्यबा। ध्याः कलीगु छकले सिँ व जा नतलेयात गाच्छि मर्चिकं न्हिं न्हिं बियातःगु हे दु। लँय् नित्वालात्या साबुन व खुलाय् खुकुत्या निकु ब्याःगु कापः नं बियातःगु हे दु। ला नये मास्ति वःसा धाःम्हय्‌सिगु ला न्यायेगु दु। त्वने मास्ति वःसा अय्‌लाः थ्वँ गजि छु माल धाःगु दु। म्हिते माःसा तास दु, अले कौ मदुसा मुस्या ह्वायेगु ला दये दु। जातभातया खँ ल्हाये धाःसा गुभाजुं गथांमुगलय् मि तये धुंकल, च्वाफि ज्वनाः बँ पुइ धुंकल। कामि जाथ्वयाः नके धुंकल। पूर्व मेचीनिसें कयाः पश्चिम महाकाली तकयापिं व उत्तर केरुङनिसें कयाः दक्षिण रक्सौलयापिं तक मनूत थन दु। हानं बर्मुनिसें कयाः च्याम्हखलः तकं थन दु। थन गुलि दु, उलि फुक्कं भाइ। थुलि अप्वः गुलि साम्यवाद। हानं झ्याःखानाय् दुने गुलि कामदार दु, फुक्क कैदीत हे, जुजु नं थःपिं, प्रजा नं थःपिं। थुगु किसिमं सकलें समान जुयाः नयाः, त्वनाः, तियाः, म्हिताः याउँक च्वनाच्वने त्वःताः सकसिनं हेबाय् चबाय् याकेत फल्चा बाय् जुइत सु पिहां वनी? मेपिं ला थथे हे खः, बरु केआई सिंह याकनं वइ धाल। वं धाःसा वल कि हे त्वःता छ्वइ। जिगु बिचारय् ला केआई सिंह वइगु सिबें मवइगु हे ज्यू। अँ, व साम्यवाद मवय्‌कं ठीक जुइ मखु धाःम्हय्‌सित पिहां मवंसे थन हे च्वनाच्वँ धइगु खः, मानय् मजू। मानय् मजूगु हे मेता खँ हे मखु। न्हूगु प्रजातन्त्र सरकार धाःगुलिं विशेष श्रेणी धाःगु दय्‌काः उगु श्रेणीइ च्वंपिं कैदीत मेगु फुक्कं उलि उलि हे ब्यूसां ध्यबा 5000 व जाकि मार्सी बियालि भचा असमानता हया ब्यूगुलिं हे जक हं। वइ खँ न्यँ न्यँ, अथे थथे धाये मफयाः जि ला पक्क च्वनाच्वना। अझ छु छु धाइतिनि थें मस्यू। झितायागु पाः हिलेत वइत सःता हल, वनेत्यय्‌काः लाकां न्ह्यान्ह्यां वं धाल, छि धंदिसँ। जि खबरदारी याना वये। जिमित खुँ धाइपिन्त खबरदारी, जिमित कुने हःपिन्त खबरदारी, जिमित त्वःति धाइपिन्त खबरदारी। व वने धुंकाः नं जि अथें झुलय् जुयाच्वना। लिपा खबरदार धकाः झ्याःखानाय् थ्वक्क हाला हसेंलि जि झसंक वन। न्हाय्‌पं तिं स्वाकाच्वना, हानं खबरदार धया हल। धाःगुलिइ ज्वर दु, जोश दु, व धाःम्ह जिमि क्वथापासा हे खः। तर वइत धायेगुलिइ ग्वाहालि यानाच्वंम्ह वइ दुने च्वंम्ह खुँद्यः खः ला अथवा नुगःद्यः खः, जिं धाये मफु। बाखं क्वचाल। पुनर्विवाह। जि वनेत्यना। गन? थः छेँय्। वःगु निंतिं दत। छुं ज्या दु ला? मदु। अले वने मास्ति वल। तःमिम्हय्‌सिया म्ह्याय् 5 दँ तक दार्जिलिङया सोसाइटी व जलसाया वातावरणय् ब्वलंम्ह बिनायात माधवयाथाय् छेँकुलि जीवन हनाच्वनेगु म्हाइपुसे च्वन। वइत ला यः स्वच्छन्द जीवन। माधव धाःसा अत्यन्त आदर्शवादी, भ्वासि जीवन वइ मयः। संसारयागु चहकमहक व शृंगार पटारयात वं घृणाया दृष्टिं स्वइगु। न्हूगु फेसनय् धालय् जूम्ह, न्हूगु रंगं छिका जूम्ह बिनायात माधवयागु आदर्शवादी सिद्धान्त खाइसे पाउँसे फाक्कुसे च्वन। व थः छेँय् वन। माधव अबुझ मखु, अज्ञानी मखु, बिनाया मन वइ छेँ वयेवं छाय् दिक्क जुइगु उकिया कारण वं बांलाक स्यू। वइ बिना नाप ब्याहा यायेगु इच्छा नं मदुगु, बिनाया चालबाला व ढाँचाकाचाया बारे न्हापांनिसें न्यनातःगु नं खः। तर छेँयापिं सकसिनं बिनायात मेकथं भाःपल। बिना थें ज्याःम्ह आखः सःम्ह व लक्षिणम्ह मिसायात भौमचा यानाः छेँय् दुत हयेवं छेँया शोभा हे मेगु जुयावनी धइगु इमि बिचार। म्हासुक फुक्कं लुँ मखु, भ्वंस्वां बांलाःसां नस्वाइ मखु। तुयुगु सुपाँय् यचुसे च्वंसां फुस्कुल जुइ धकाः माधवं गुलि धालं वास्ता याःगु मखु। माधवयात बिना नाप करबरं ब्याहा यानाबिल। बिचरा माधव ब्याहा यात, तर ब्याहा यानाः 2 ला मदुवं अबुया ब्याहा स्वये माल। शान्त व सरल गृहस्थ जीवन हने धइगु वइ गज्याःगु इच्छा, गज्याःगु आकांक्षा जुलं ठिक्क अःखः। बिनाया संसर्गय् वसेंनिसें वं शान्ति धइगु म्हगस हे मखन, वइ जीवन कंब्वय् कुतुं वनाच्वंगु स्वां थें जुल। चितासू धइगु वं भ्या हे स्यूगु मखुत। माधवया हृदयय् हाहाकार मचा यानाः बिना थःछेँय् वल। थःछेँय् ला वल, तर थन जक वइ मन म्वाफिक अज्याःगु छु हे दु धकाः वइ निंतिं ला नेपालय् वयेगु हे न्हूगु संसारय् वयेगु खः। अय्नं थःछेँय् छगू आकर्षण दु, व खः मैंया। छेँ नापं च्वंम्ह जःलाखःला, वइ मिखाय् थ्वंका दु, म्हुर्सी न्हिला, म्हय् न्याकुं, न्हू न्हूगु डिजाइनयागु पर्सि सिनाः पिहां वइबलय् वइत मस्वइम्ह मिसा मिजं सुं हे मदु। सारांशय् छम्ह अप टु डेट ल्यासेके दयेमाःगु फुक्क गुण वइके दु। बिनायात न्ह्याम्हं असभ्य थें च्वनीगु, बांमलाः थें च्वनीगु। थ्व हे मैया छम्ह जक उज्याःम्ह दत, गुम्हय्‌सित वइ मनंनिसें यल। बिनायात थः ज्वरपारी सम्झे जुयाः व नाप त्वाय् चिन। मैया थज्याःम्ह धकाः मस्यूम्ह अन त्वालय् सुं दइ मखु। बिना छम्हय्‌स्यां हे जक मस्यू। वं ला अखःबतं मैयायात सदाचारी भाःपा च्वन। मैया थें सुशील, सुभद्र व सुचरित्रम्ह मिसा वइ मतिइ नेपालय् सुं हे मदु। सुनानं मैया बारे खँ ल्हात कि वइ पालिंनिसें मि छ्वया वइगु, अले धाइगु, गुलि त न्याचःदँपिं मनूत, छि। भचा बांलाक छाय्‌पा जुल धायेवं, भचा मनूत नाप भ्यलय् पुनाः खँ ल्हाना जुल धायेवं, अपाय्‌सकं कर्कित मभिंकाः खँ ल्हाना जुइगु धइगु नं जुला व। नेपाःयापिं मनूत धइपिं साप हे हिसि मदु का। जितः स्व, जि नं छाय्‌पा जुया। जि नं मनूत नाप खँ ल्हाना जुया। जि मभिंसा व नं मभिं, जि भिंसा व नं भिं। ताःहाकः खँ छाय् माल? बिना व मैयाया घनिष्ठता बढे जुजुं वन। बिनां आपालं समय मैया नाप च्वना हे फुकेगु यानाच्वन। छेँयापिन्सं वइथाय् वने मते धकाः गुलि गन, व ज्यान वंसां मानय् हे मजू। छुं लगय् मजुयाः इमिसं बिना व मैया त्वाय् चिंगु खँ गुप्त यानातयेगु कोसिस यात। तर संसारया चाल थ्व हे मखा, माःगु खँ तनावनेत ताम्वाः, लःया खेँय् थें घौपलखी क्रीडा यानाः अथें बिलीन जुयावनीगु। म्वाःगु खँय् धाःसा अंगः नं न्हाय्‌पं दइगु, इमिगु खँ नं बिजुलिया करेन्ट थें प्यखेरं न्यनावन, माधवया न्हाय्‌पनय् नं थ्यन। छन्हु सदां थें बिना व मैया क्वथाय् च्वनाः खँ ल्हानाच्वन। खँया सिलसिलाय् बिनां धाल, छगू खँ न्यने नि मैया। मैया, छु खँ? बिना, तंम्वके मखु खः ला? मैया, छाय् तंम्वके, छु खँ धा रे? बिना, छन्त मनूतय्‌सं छाय् महीगु हां? मैया, छाय्, छु धाल? बिना, मनूतय्‌सं छंगु बारे साप हे बांमलाक बांमलाक खँ ल्हाइगु छाय् व? मैया, छाय्, छाय्? अथे खँ मल्हाःसा गथे जापचय् जुइ? बिना, जितः ला मयः का थुज्याःगु चलन, अथे नं कर्कित लालाथि खँ ल्हाये धइगु दु ला? मैया, ब्याहा मछ्वःनिम्ह मिसायात अथे हे खँ ल्हाये यः खनी। क्वँय् मदुगु म्ये पुइकेवं गाः वल खः नि, सकसिनं पुइकी। थ्व खँ त्वःता छ्व। धाल, ल्हातय् च्यूताः तयाच्वनाः नं साध्य बिना, छ भाःतपिन्थाय् छाय् मवनीगु हां? सःतके कि महः ला? बिना, हः, तर जि मवना, वने हे मास्ति मवः। मैया, छाय्? बिना, छु याः वनीगु ले उज्याःथाय्? गुगु छेँ थौंया जमानाय् नं सिं सिं आजुया पालेगु थितिरिति दु, चालबाला दु, अन छु याः वनीगु? मैया, वय्‌कः गय् च्वं ले? बिना, गय् च्वनी, अबुया काय् हे मखा। व ला अझ शुद्ध महात्मा का। उलिमछि ब्वनातःम्ह मनू हं, तर ब्वना तयां छु याये? आधुनिकताया चिं भ्याः भचा हे दुगु मखु। उज्याःम्ह मनू नाप गय् यानाः वनाच्वनीगु? मैया, अय्‌सा छु आः गबलें वने मखुत ला? बिना, वनाः छु फाइदा? बिनाया खँ न्यनाः मैयाया विचारधारा भचा खलबल जुल। पतित जीवनं वाक्क वयाः छम्ह घरानीम्ह मिजंके वनाः विवाहित जीवन बिते यायेगु वया प्रबल इच्छा जुयाच्वंगु। आः थन पय्‌नं वनाः निला हे मदुम्ह बिनां भाःतयाथाय् वनीगु छुं फाइदा मदु धकाः कंबलय् थःत नं विचार मिलय् मजूम्ह भाःत लात कि अथे जुइ ला धकाः धन्दा जुल। मनय् अनेक तर्क वितर्क यानालि वं हानं दोहोरे यानाः न्यन, धात्थें गबलें वने मखुत ला? बिना, वने मास्ति मवय्‌क गय् वनीगु? आः ला सःतके नं हयेगु मखुत हं छु? मैया, छाय्? बिना, न्ह्यपु ब्यक्वःपिनि विचार गय् त्वःपिनि? जि थन छन्थाय् वयाच्वनीगु धकाः हं। मैया झसंक वनाः सिमां कुतुं वःम्ह थें जुल। छथुं ख्वाः वचुसे च्वनावन। वइ नुगः भारभार मिनाः छातिया तज्याइ ला थें जुल। वाक्व छिनाः मफु मफु धाल, छाय् वयाच्वना ले सा? वइगु खँ मैयाया मर्मय् दित धइगु बिनां चाल। सितिकं जक धाइ धाइ थें जुयाः वइत अफसोस जुल। मिखाय् दंक ख्वबि तयाः धाल, थन मवयां गन वने? वने बहःगु थाय् हे गन दु मेगु? मैयाया नं मिखा जाय्‌क ख्वबि वल। थःगु स्वार्थया निंतिं थौं तक थःत धकिनय् तयातइगुलिं बिनाया जीवन बर्बाद जुइन धकाः व तसकं ग्यात। आः नं अथे हे यानाच्वन धाःसा मखुत जुइ धइगु मतिइ तयाः वं धाल, बिना, छ जिथाय् वये मते। झी जाना जूगु मनूतय् स्वः मफाः खनी। बिना, चिकं लापैयात सुर्द्यः छु धकाः याइ? तर चिकं लापै मयायेवं सुर्द्यः लुइगु त्वःती मखु। मैया, अथे धाये मज्यू बिना। झीपिं संसारय् च्वनाच्वनागु दु, संसारय् च्वनाः लोकाचार याये हे माः। बिना, छु लोकाचार धयाच्वनागु व? मनुखं समाज दय्‌कूगु, समाजं मनू दय्‌कूगु मखु। मैया, खः ला खः, अय्‌नं थुलि धयाः खँ पूमवंकं हे मैया सुम्क च्वन। छुं धाइतिनि ला धयागु बिचारं बिनां वइत स्वयाच्वन। वं धाःसा छुं धाये पलेसा झन बिनां छु धाइ थें स्वये धयागु किसिमं वइ ख्वाः तुंक स्वयाच्वन। घौपलख वं वइगु ख्वाः स्वयालि बिना हे आखिरय् नवात। छगू खँ धाये ला? मैया, छु खँ? बिना, छ पय्‌नं हुँ, अले जि वये मखु। मैयां भचा पाउँ ख्वाः यात। ल्हाः पुइकाः धाल, थ्व हे ला अफसोस, गुम्हय्‌सियां इच्छा दयाः नं पय्‌नं वने मफु, गुम्हय्‌सियां पय्‌नं वनाः नं भाःत नाप वने मफु। बिना, इच्छा दयाः नं वने मफुगु छाय् ले? मैया, छाय् धायेगु? भचा दिनाः धाल, छं थःत म्ह हे मस्यूनि खनी का, छ सु स्यू ला? बिना। मनू, छम्ह मिसा। मैया। जि ले? बिना। छ नं व हे। मैया। छ नं जि नं व हे जुयाः नं झी निम्हय् गुलि फरक दु स्यू ला? मस्यू। बिना। छ नं मिसा, जि नं मिसा। छं थें जिं नं साक्क नयाः भिंक पुनाच्वनागु नं दु, तर झी निम्हय् गुलि फरक? मैया भचा घुरे जुल। घरि घरि हिलावनाच्वंगु ख्वाःया ऊनं वइ नुगलय् बिचारया संघर्ष जुयाच्वन धइगु यःथें सी दु। मिखा तिसिनाः ख्वाः खिउँक तयाः धाल, बिना, छ हुँ, म्वाःल। हानं गबलें वये नं मते। थुलि धयाः मैया मेगु क्वथाय् वनाः खापा ग्वयाः च्वनाच्वन। बिनां पिने च्वनाः गुलि सःतलं नं खंगु हे मखु। मनय् धौबजि वाय्काः बिना उखुन्हु छेँय् वल। कन्हय् खुन्हु मैया सदां थें झ्यालय् वयाः न्वतू वइ ला धयागु आशं बिनां गुलि मैयाया झ्याःपाखे स्वयाच्वन, तर मैयायागु किपालु स्वम्ह हे नं खंगु मखु। बिना वइथाय् छेँय् वन, तर मैया व वःगु खनेवं क्वथाय् दुहां वनाः खापा गल्लक ग्वयाः च्वनाच्वन। छकः जक चाय्के धकाः बिनां गुलि जिद्दी यात, गुलि ख्वये थें ख्वये थें हाल, तर चाय्कूगु हे मखु। बिनां साप हे जिरः यासेंलि मैयां दुने हे धयाहल, मखु बिना, अथे जिद्दी याये मते, छंगु हे भिं स्वयाः मचाय्कूगु। मनूतय्सं जिगु बारे धयाच्वंगु खःगु हे खँ खः। जि भ्रष्टाचारी खः, पतित नं खः। अत्तर नाप मिलय् जुयाः नवःगु तंके फइ ला धयागु बिचारं छ नाप संगत यानागु। बदनाम तंकाः सुं छम्ह भिंम्हय्सिके वने दइ ला धयागु आशं न्हापा थें जि मजुइ नं धुन। तर अःखः जुल। जिं यानाः छंगु नाप बदनाम जुल, जिं यानाः छंगु जीवन बर्बाद जुइ थें च्वन। अकिं हे छन्त जिथाय् वये मते धयागु, अकिं हुँ, आः तक लाः नि। बिनाया मिलय् जूम्ह दतं फतं मैया छम्ह, वं नं आः वये मते धकाः गने धुंकल। आः वया वनेथाय् च्वनेथाय् गनं हे मन्त। न्ह्याबलें म्हाइपु, सुख मदु, नुगलय् खँ ल्हाः। मैया छु धात्थें पतितम्ह हे खः ला ले? थःके थःम्हं न्यन। खयेमा मखयेमा, जि वःगु खनेवं क्वथाय् वनाः खापा गलके ज्यू ला? जि अपाय्सकं जिद्दी यासेंलि छकः ला चाय्काः खँ ल्हायेमाः। जिगु भिं स्वयाः मचाय्कूगु हं। वं स्वयेमाल जिगु भिं, जिं हे स्वये सः नि। भिं स्वइम्हय्सियां न्हापा हे बिचाः याये फय्के माः का। मैया खनाः वइत घृणा जुल। तिजक पतिया भक्ति वइ हृदयय् दनावल। गबलय् भाःतपिन्थसं सःतिकइ, अले वने धइगु ध्याउन जुयावल। छन्हु निन्हु यायां लां लां थुगु हे किसिमं वन। न्हापा भाःतपिन्थाय् वनकि नुगः खुलुखुलु मिनीगु, म्हाइपुसे च्वनीगु। आः भाःतपिन्थाय् वने मदयाः नुगः भारभार सनाच्वन, न्हि छ्वयेत थाकुयाच्वन, तर सःतिके हःगु मखु। बिना छटपट जुल, मिं पू थें जुल, द्वालय् च्वंम्ह न्या थें फाता फाता पुल। तर न्ह्याथे धाःसां व छम्ह ध्यबा दुम्हय्सिया म्ह्याय्, अकिं माधवीया इच्छा विरुद्धय् मांबौनं बिनायात सःतिकल, बिना भाःतपिन्थाय् वन। बिना वःबलय् माधव छेँय् मदु। लिपा क्वथाय् वंबलय् बिनायात खनाः छकः तमं मुरुमुरु जुल। बल्ल बल्ल तं फिनाः वं धाल, वये धुन ला, हानं गबलय् वनेगु? बिनां छुं हे लिसः मब्यू। माधवयात अन्यनाः सुम्क च्वनाच्वन। अनंलि 4 न्यन तक इमि नतसुत हे मदु। बिनां खँ ल्हायेत स्वइगु, तर माधवं नं हे वाइगु मखु। छन्हु माधव क्वथाय् च्वनाः झुलय् जुयाच्वन। बिनां वयाः धाल, छितः छु जुल? छाय् जि खनाः अपाय्सकं तं चायादियागु? माधव, जिं ला मस्यू छाय्, छं हे सीमाः। बिना, क्षमा यानादिसँ, जि आः अन वने मखुत। माधव, अन गन? बिना, मैयाथाय्। माधव, माधया। बिना, करजोर बिन्ति, जिगु खँय् विश्वास यानादिसँ। जि च्यतय् जुइत नं छिगु सेवा यायेगु हे जिगु धर्म खः। छिथाय् च्वनाः छिगु आज्ञा पालन यायेगु हे जिगु व्रत खः। आः जि गनं हे वने मखुत, गबलें हे वने मखुत। न्हापा थें छाय्पाः छिपाः नं जुइ मखुत। छिगु सिद्धान्त बमोजिम सरल जुयाच्वने। माधव, जि शान्त स्वभावया मनू, शान्तिपूर्वक सरल जीवन हनेगु जिगु इच्छा। तर जिगु हृदय सागरय् तसकं वाफय् वल, किसि द्वंबलं जिगु अंग प्रत्यंगय् हानाः जिगु जीवन बहन यातायात भताभुं यानाबिल। आः न स्वां दु, न सी, न उमंग दु, न बसन्त। जि नाप वनाः छ सुखी जुइ फइगु हे गथे? बिनां ख्वबि स्वःस्वः वय्काः धाल, अथे धयादी मते, जिगु जीवन बर्बाद जुइ। माधव, जीवन बर्बाद जुइ धकाः थौं चाल ला? थ्वन्त तक जिगु हृदयय्, जिगु आत्माय् मि छ्वयाच्वंगु ले? जिगु नामय् कलंक वःगु ले? जिगु भविष्य, जिगु आशा बर्बाद जूगु ले? जि शान्त स्वभावयाम्ह। अकिं जिं सुम्क च्वनाः सह यानाच्वना। छं हानं वयाः सीत्यंगु मित नं गासां गालाः च्याकाबिल। आः जितः शान्ति दइ मखुत, गबलें हे दइ मखुत। बिना, छाय् निराश जुयादीगु? आकाशय् न्ह्याबलें हाकुगु सुपाँचं जक त्वपुयाच्वनी ला? आः न्ह्याबलें छिं धाःथें च्वन धकाः प्रतिज्ञा याये धुन। व मैयाचा उज्याःम्ह धकाः सकसिनं धाःगु ला खः, तर जि पत्याः मजू। वं हे धासेंलि तिनि का। मनू म्हसीके साप हे थाकु खनी। जि नाप संगति यानाः थःत नं भिंम्ह धाय्काः सुं नाप ब्याहा याये धइगु वइगु बिचाः हं। गुलि त चन्डालम्ह जुइ व। वं यानाः मखु ला छि जि खनाः अपाय्सकं तं चायादीगु? बिनां ख्वखना सः पिकयाहल। गाचुतं मिखा नं गिलगिल यात। अजूगति चाःगु भावं माधवं न्यन, हां, गय् धया? माधवं वइगु खँ लिसकयाः न्यंगुलिं बिनाया भचा मन थाहां वल। तीव्रता बियाः ख्वखना सलं धाल, अत्तर नाप मिलय् जुयाः थःगु नं तंकेत स्वइ धकाः कर्पिन्त बदनाम जुइगु ज्या याये ज्यू ला वं? पय्नं वने मास्ति वःसा छम्ह नाप लिना वनी का। ल्यवःसिंयात नाप मिजंया छु भुखा? माधवं छ्यं ल्हुकु ल्हुकु संकल, भचा घुरे जुयालि धाल, अय्सा छंगु बदनाम जूगुलिं जक का मखु ला मैया नाप संगत यायेगु त्वःताबियागु? बिनां छुं लिसः मब्यू, गाचुतं मिखा जक गिलगिलि यानाच्वन। घौपलक प्रतीक्षा यानाः नं छुं लिसः मवसेंलि माधवं धाल, ठीक जू, तर जिगु हृदयय् जुयाच्वंगु हाहाकार गथे शान्त जुइ? बिना, मि, लः व चट्टानया न्ह्याक्व भक्ति याःसां, न्ह्याक्व पुजा याःसां मि थिल कि पुइ, लखय् वन कि दबय् जुइ, चट्टानय् गल कि कुतुं वइ। स्यू ला छाय्? छाय्धाःसा थ्व प्रकृतिया नियम खः, प्रकृतिं थःगु नियम गबलें हे तोडे याइ मखु। तर मनू व प्रकृति व हे मखु। बिना ख्वाः उलाः नवात। माधव बिनाया खँ न्यनाः अकमकय् जुल, धाल, खः ला खः, अय्नं। माधव व बिनाया नतुसुतु दत, तर माधवया ख्वाः खिउँगु तंगु मखु। न्हूगु ख्वाः धइगु गबलें हे मदु। न्ह्याबलें झुक्वय् झुक्वय् जक जुयाच्वनीगु। जि नाप संगत यानाः थःत नं भिंम्ह धाय्काः सुं नाप ब्याहा याये धइगु वइगु बिचाः हं धकाः बिनां मैयाया बारे धाःगु खँ झस्स झस्स लुमनीगु, नुगलय् खँ ल्हाइगु। थःगु आदर्शवादी सिद्धान्त, बिनाया न्हापायागु व आःयागु बिचाः, मैयाया विवाहित जीवन बितय् यायेगु इच्छा आदि घलःमलः थें ल्वाकःबुकः जुयाः मनय् वइगु। खुब बिचाः याइगु, तर छुं हे निष्कर्षय् थ्यंके फइ मखु। निन्हु स्वन्हु थुगु हे किसिमं बिचाः याये धुंकाः छन्हु आकाझाकाय् न्ह्यू न्ह्यू बिनायात धाल, बिना, हाकुसुपाँय् मन्त, गुलि त्वइसि च्वं स्व। बिना, ज्यू। माधव, खः बिना, आः त्वइसि च्वन। बिना। माधव, मनू व प्रकृति व हे मखु धइगु मखु ला? छ आः न्ह्याबलें जिं धाःथें च्वनी हला? छं जितः त्याग यानाः हानं प्रेम याः वल। आः झी पुनर्विवाह यायेक मज्यू ला? बिना, ज्यू। माधव, झीगु ब्याहालय् मैया छम्हय्सित त्वःताः मेपिं सुयातं भ्वय् सःतीगु मखु, मज्यू ला? मखु, वइत सुलिं यायेगु, मू सुलिं। बिना। माधव, खः बिना, ख्याः यानागु मखु हुँ। झी दकलय् न्हापां नापलानाबलय् पुनागु वसतं पुना वा का हुँ। मवं छु यानाच्वनागु कु? धात्थें वसः ला हुँ सन्खु हे जुइ नि हला। व मरुसा दुगु पुँ का। जि नं लं फी। बिनाया मतिइ माधवया हावा जकं स्यन ला धइथें जुयाः वातां च्वनाच्वन। व वातां च्वनाच्वंगु खनाः माधव इति इति न्हिल। व न्ह्यूलिसे बिनाया मन थातय् मलात। छु याये गुगु याये जुयाः आपत जुल। आखिरय् क्वथां पिहां वनेगु बिचाः यानाः लुखापाखे पलाः न्ह्याकल। माधवं ज्वना दिनाः खाताय् फ्यतुके हल। बिनाया हंसं थाय् त्वःतल। प्रेम व करुणा ल्वाकः ज्याःगु सलं बिनाया ख्वाः क्वथीक स्वयाः माधवं धाल, गन वनेत्यनागु, थःछेँ ला मखु ला? बिनां मुसुक्क न्हिलाः निपा ल्हातं ख्वाः त्वपुल। बाखं क्वचाल। 7। याकःचां निचिलं बजं फुक्क त्वने धुंकल। सुचिलंगु थनाः त्वन, पात ला क्वानाच्वंगु हे जुल, न्यासाः खुसाः साःबलय् ह्वारह्वारां कुँ वल। अय्नं वं क्वारा क्वारा सालाच्वन। लिपा ताःहाकय्क क्वारर सालाः च्वय् स्वयाः फुर्र कुँ ल्ह्वत। कुँत्याः पिहां वंगु मिखाय् लिमकासे स्वयाच्वन, क्वथा छगुलिं कुँ जाल। व नं वं छचाःखेरं मिखा ब्वयाः स्वयाच्वन, स्वस्वं हे कुँ पाः जुयावन, छप्ति हे मन्त। हानं बजां साल, हानं कुँ ल्ह्वत, हानं क्वथाय् कुँ जाल, हानं स्वयाच्वन। थुगु किसिमं व ताउतय् सनाच्वन। स्वचिलं बजां नं झौ जुल। स्वकः बाजिया परिमाण सिधल। न्ह्यागु जुइमा वं मेगु मत्वन। वनाः लासाय् ग्वारा तुल। बाचा जालं मयाये धुंकल। सुनसान, निस्तब्ध। किक्वः हे हाःसः ताये मदु। वं द्यनेगु अनेक जुक्ति यात, तर न्ह्यः मवः। नुगलय् खँ ल्हानाच्वंगु दु दु, खँया दिपाः वःगु हे मखु। उखे फातक्क मू पुल, भचा अथें च्वन। हानं नुगलय् खँ ल्हात। छु याये, गरिबया कुलय् जन्म जुल, मचांनिसें दुःख सिसिउं नीदँ दत। बचा धिकः जुसेंनिसें कमय् यायेगु तन्ता लगय् जुइमाल। अकिं आखः छुं सय्के फुगु मखु, तर कमय् नं बल्लाक्क दुगु मखु, न्हिखानाः न्हिनय्त थाकु, वा छगः धकाः दुहां वइगु मदु, न्ह्याबलें धौ धौ। ल्हाःतुति चाताय् वनाः थस्सः पाल। अबुया पैंकालि बनय् गबलें गबलें 20-30 दां त्वाक्क तिक हइ, उलि ला नखःचखः खर्चं हे मगाः। ब्याहा छ्वयेगु, क्वसः बीगु इत्यादि ला दये दनि। समाजय् च्वनाः मयासें मज्यू हं, यानाः नं च्वना, तर जुरिपारि ल्वय्के मफु। न्ह्याबलें क्वह्यं। अले थःथिति दाजुकिजापिन्सं नागःतुगः याइगु। थुखे फस्वत। ब्याहा यानागु नं मखुथें हे जुल का। बुँ याः दां त्यानाः ब्याहा याना। आः बाली भचा दुहां वइगु नं मन्त, साहु नं क्यन। न्हापा स्वम्हय्सित नयाः गाःथाय् आः प्यम्हय्सित नयेमाल। छथी अप्वः कमय् यायेमाल, विधि व्यवहार नं बढे जुल। थथे जुइ धकाः जिं मांयात न्हापा हे धयागु खः, तर मां मानय् मजू। ल्याय्म्ह काय्‌यागु ज्या छगू सिमधय्कं प्वाक्क छुं जुल धायेवं छु याये धकाः थी हे मदु। मांया मनतय् धात्थें थथे जुल का आः। घौपलख सुम्क च्वन, अले हथाय् मुथाय् चायाः फ्यतुत। गुलित हेपय् याःगु जुइ आः। नये मखंम्हय्सिया ब्याहा याः जुइमाः धकाः ख्वालय् न्ह्यःने धाल का। जिगु जीवन छु थथे हे जुयाः फुइगु जुल ला ले? सकसिगुं मेख मारे जुइक ध्यबा कमय् याये फइ मखुत ला ले? जितः हेपय् याःपिनिगु न्हाय् जिं ध्यने फइ मखुत ला ले सा? न्ह्याम्हस्यां न्ह्यागु धाःसां न्ह्याथे हेबाय् चुबाय् याःसां सह यानाच्वनीगु ला? जुरुक्क दन, झ्याः चाय्‌कल, ख्वाउँ उक फय् वल। छ्यं पित च्वयाः चाकः मुकुलं छकः स्वत, छ्यं दुत कयाः हानं झ्याः तित, अले खापा चाय्‌काः क्वहां वल। मांबौ कलाःयात भाग्यया भरय् त्वःताः मुगुलान वःगु स्वदँ दत। आःतक वं पौ छपौ धकाः सुयातं च्वःगु मखु। मच्वः हे ला धाये मज्यू, रक्सौलं थः मुगुलान वइगु खबर व कारण बियाः छेँय् छपु च्वःगु दु उलिं। थः सु, छाय् मुगुलानय् वइगु थ्व खँ मेपिन्त सुयातं कंगु मखु। ध्यबा, ध्यबा, ध्यबा। वइ ध्याउन हे थुलि। छु यानाः गुगु यानाः ध्यबा कमय् याये फइ धइगु बिचाः हे जक ब्वाँ ब्वाँ जुयाच्वनीगु। तर न्ह्यागु ज्या याःसां सुथां मलाः, ध्यबा कमय् याये फुगु मखु। न्हापां वनाः वं छगू होटलय् बाउया ज्या यात, तर साधारणगु होटल जूगुलिं थःगु प्वाः छगःया समस्या जक हल जुल। ध्यबा हे कमय् याये फुगु मखु। सिनां सिनां दच्छि भित्रय् 45 दां मुंकल, तर थुलि दामं नेपालय् वनाः न्हाय् तये फइगु गथे? उकिं थ्वसिकं भचा अप्वः कमय् याये फइ ला धइगु आशां आपालं खुसामत व चापलुसी यानाः मेगु भचा तःधंगु होटलय् ज्या यात। थन नवःपिन्सं ध्यबा निगः प्यंगः बरोबर ति बियातकू, तलब नं भचा अप्वः हे दु। दत्याति थन ज्या यानाः 200-300 दां खाकल। तर थुलि दामं नं वइ न्हाय् तयेत गाःगु मखुनि, प्यदुलं खुदुलं कमय् यानाः यंके फःसा धकाः न्हाय्‌च्वनी। कोइला खानय् ज्या याइपिं ज्यामितय्‌त तलब यक्व ब्यू धाःगु न्यनाः होटल त्वःताः उखेपाखे ब्वहां वन। तर वने साथ भर्ना जुइ फइगु हे गथे, ज्याया आशय् पिपिउँ लछिति अथें वन, 50-60 दां नं ननं फुत। अचानक अन हे हडताल जुल। सिपाइँतय्‌सं वयाः तुपतं कय्‌कल। निम्ह स्वम्ह ज्यामि ग्वतुल, सित। वया हंसं थाय् धतल, अनं भागाभाग जुल, तर वनेगु गन? पल्टनय् भर्ना जूनि माल ला धइथाय् वइ मतिइ वल। तर पल्टनय् भर्ना जुल कि बिदां लाबला सिबें छेँय् वने दइ मखु, थः यबलें त्वःज्यूगु नं मखु। पेन्सन पाके यायेत बुरा जुइमानि अथवा लडाइँलय् वनाः बहादुर कमय् यायेमानि। व जुल पित्याःम्ह, थौंकन्हय्‌सं धइथें ध्यबा कमय् यानाः न्हाय् तः वनेमाःम्ह। तर अथे हथाय् चाय्‌वं ध्यबा वइगु हे गन? दुगु ज्या त्वःता वये धुंकल, मेथाय् ज्या लुइके फुगु मखुनि। अकिं वं दक्व ध्यबा निं छेँय् छ्वया बियाले 4 दँ 6 दँ पल्टनय् हे नोकरी याये, लय्‌लय्‌पतिं वइगु तलब नं छेँय् छ्वयाच्वने, लिपा मालम माथि जुइ धकाः बिचाः यानाः गोरखपुरपाखे वन। तर लडाइँ नकतिनि नकतिनि बन्द जूगु बखत न्हापा भर्ना जुयाः ज्यान पानाः लडाइँ म्हिता वये धुंकूपिं हे धमाधम खारिज यानाच्वंबलय् वयात छु धकाः भर्ना याइ? अन वनाः नं व निराश जुइमाल, ज्या लूगु मखु, भचा भचा यानाः मुनातःगु ध्यबा नं धमाधम पाः जुजुं वनाच्वन। छु याये छु याये जुयाः चाचाः हिलाच्वंबलय् संयोगं छम्ह सेठया कोठी पिवाः ज्या छगू चूलात। वं भचा सासः ल्हात। कोठी मालताल न्याः वःपिनिगु हुल जुयाच्वन। अन कलि कलि नोट निनाच्वंगु खनाः वइ ई चुलचुल वं। व छकलि नोट दःसा जिं थथे याये धकाः स्यू का। नोट स्वस्वं वं बिचाः यात, नोट वल वन, वं पुलुपुलु स्वयाच्वन। ई चुलचुल वंकाच्वन, अले सुं हुल्या अथवा दाखुँ ला मवः ला धकाः छकः ठ्याक्क छचाःखेरं स्वत। हानं बिचाः यात, थ्व दां जिगु जूसा कर्मय् खुन्हु दु ला थें। दां लाकाः बिस्युं वःसा मत्यः बा पाप लाइ, ज्वन धाःसा झारखण्ड बास जुइमाली। तर जि गबलय् जक ध्यबा कमय् यायेगु? गबलय् नेपालय् वनाः मां बौ व कलाःया ख्वाः स्वयेगु, गथे यानाः न्हाय् तयेगु? पाप मयाकं तःमि जुइगु हे गथे? स्वजारथं ज्या यानाः यक्व ध्यबा कमय् याःपिं हे सु दु? थुकी छथाय् ध्याकुनय् वयाः व फ्यतुत, बिचाः यात। व छकलय् नोट जितः दःसा कन्हय् हे जि नेपाः वने। नेपालय् वनाः मांयात व वयात ज्वरं लुँस्वां दय्‌काबी, मांयात उखे निपु थुखे निपु ततःफुगु दुगुलुगु लुँसुरी दय्‌काबी। ह्याउँसे ह्याउँसे च्वंगु तुति छज्वः दय्‌काबी। वयात चन्द्रहार छगू, लुँ सिखः सिकापचिं पाय्‌पुगु निपु, लुँसुरी च्यापा व तुति छज्वः मलगुलि लुयातःगु दय्‌काबी। हेरय् तःपुजा छज्वः नं ज्वाल ज्वाल च्वंक दय्‌काबी। भिंगु तासया लं नं मां व व निम्हय्‌सितं सुयाबी। सःन्हु जाय्‌क जाय्‌क वसः दय्‌काबी। अंगू नं ला माः। अंगू नं दय्‌काबी, हिना अंगू, हेरया अंगू, अखबरीया अंगू, अझ मेमेगु नं। अबुयात तिसा ला माःगु मखु, हेरया अंगू छपाः जक औगुतिं न्ह्याना तयेत दय्‌काबी। वसः माक्व दय्‌काबी, न्हिं न्हिं ला व जा नका तये। पुलांगु छेँ पियाः न्हूगु किसिमं तःजाय्‌क दरबार थें च्वंक दने। मांयात छगू क्वथा, अबुयात छगू क्वथा, थःत छगू व सुं वल इल धाःसा तयेत निगू क्वथा, जम्मा न्यागू क्वथा जम्मा हे जुइक दय्‌के। बैठक निगू नं जम्मा हे जुइक दय्‌के। छगू अबुयात, छगू थःत। नखःपतिं दिन दिन मत च्याकाः भ्वय् न्याके, पासापिन्त सःताः नके। थः थिति दाजुकिजापिं छम्ह हे सःती मखु। इमित ला इमित हरे। न्हिं न्हिं रेडियो हाय्‌का तये, बरोबर मोटरय् च्वनाः लँय्‌काः वने, सकसिगु न्हाय् मवनी ला अले? सकसिगु न्हाय् मवनी ला अले? न्ह्यलं ब्वाइ झुकुक्क वनी। हानं आः तक छेँय् च्वनाच्वंगु जूसा जितः ग्वःम्हय्‌सियां अबु धाल जुइ। बिचराया गुलि नुगः ख्वः जुइ, तर ख्वःगु साय्‌क न्ही कि छु? उलिमछि तिसा वसः दय्‌का बिसेंलि मन्हिली ला? छाय् मन्हिली थें का? अँ, लाःसा वं जितः म्ह हे सी मखुत ला? सी हे, छाय् मसी हे? स्व हे मखा दत बायाच्वनागु। वं म्ह मस्यूसां जिं ला म्हसी। म्ह मस्यूगु पह यानाः छकः ख्याः याये माली का, न्ह्याइपुसे च्वनी। छकः वास्यां न्हिल। अले हानं जिगु उपरय् वया गुलि त प्रेम दु। थ्व माः, व माः, थ्व ति, व हिं धकाः गबलें मधाः। दुगुलिं सन्तोष। छन्हु जि कपाः स्याःबलय् फुचय् च्वनाः चच्छि तक हे धइथें कपाः तियाच्वन। वं कपाः तिया ब्यूगुलिं हे याउँसे च्वनाः न्ह्यः वयावन। नतरसा, नतरसा। थथे मनय् खँ ल्हाल्हां न्ह्यः वःगु चाः हे मचाः। बहादुर धकाः सःतूसेंलि झसंक वन, काचाकाचां दन, मिखा ग्यग्य यानाः स्वतं, सें न्ह्यःनेसं दनाः वयात स्वयाच्वंगु। सेठं तं वयाः धाल, छन्त पिवाः च्वनेत नोकर तइगु, थ्यनेत मखु, सिल ला? थौं छन्हुया तलब थ्व ना, कन्हय्‌संनिसें छ वये म्वाःल। सेठं कम्पनी छगू बँय् वइ न्ह्यःने वांछ्वया बिल। सेठ वनाः थःगु थासय् फ्यतुत। तर व द्यः थें दनाच्वन। मनूत वयावं च्वन, वनावं च्वन। बुरीम्ह मां, बुराम्ह अबु व ल्यासेम्ह कलाः वइ मिखाय् लुयावल। वं खन, मां व अबु निम्हय्‌सितं दिपय् वनातःगु, कलाःयात छम्ह ल्याय्‌म्हं यंकाच्वंगु। व छकः मू हाल। अले इमा हाः थें हालाः अनं पिब्वां वन। बाखं क्वचाल। सत्ती त्वया मू। सुथ न्हापा नं मिखा ग्यग्य यायां काय्‌या क्वथाय् वनाः रम्बां धाल, दँ रामा, थौं छं जन्मदिं। आश्चर्यचकित जुयाः रामां धाल, हँ? रम्बा, खः दँ, 18 दँ फुनाः 19 दँय् च्वन। रामा, व हे ला मज्यूगु। रम्बा, छाय्? रामा, जि जन्म हे मजूसा गुलि ज्यूगु, जन्म हे जुल, अय्‌नं न्ह्याबलें मचा जक जुयाच्वंसा ज्यूगु, तर छु याये? रम्बा, जि तःधिकः याः गुलि आय्‌बु, वइ छु याये हं? तःधिकः जुलं नं छु याये धइगु दु ला? रामा, छु याये मखु ला लेसा, तःधिकः जुयाः पाप धर्म म्हस्याः वसेंलि। रम्बा, अय्‌सा झन हे जिल नि, मनुखं सीके माःगु व हे ला खः नि। पाप धर्म म्हमस्याः संसारय् गज्याःगु दुःख जुयाच्वन। रामा, तर मां, जिं पापयात घृणा याना। रम्बा, या हे माः, छं थुलि ज्ञानं थुइकूगुलिं जि साप हे लय्‌ताल। रामा, अय्‌सा मां। अनंलि रामं छुं धाये मफुत। मिखा जाय्‌क ख्वबि वल। त्वलय् जुयाः मांया ख्वाः स्वयाच्वन। रम्बां वइ काय्‌यागु ख्वबि हुयाबिल। अले धाल, जिं पाप याये मते धइ ला? जि यसियां यानाच्वनागु मखु, मयासें मगानाः जक यानाच्वनागु। थः म्वानाच्वनेत व छन्त म्वाका तयेत जिं पाप यानाच्वनागु खः। त्वःतिगु बिचाः यानाच्वनागु ताः हे दत। त्वःतिगु दिनया प्रतीक्षा यानाच्वनागु नं आपालं दत। थौं छं ज्ञानं खंकाः जिं यानाच्वनागु पापय् अफसोस यात का। थनिंनिसें जिं पाप यायेगु त्वःताबीगु जुल। तर गथे धाःसा सुनां जितः पापया गालय् क्वफात, सुनां यानाः जिगु सत्यानाश जुल, वइके बदला मकासें ला जिगु मनय् शान्ति दइ मखु। रम्बाया मिखा ह्याउँसे च्वनावल। मानं क्रोधया प्रचण्ड ज्वाला उकिं पिहां वयाः संसारयात भस्म याइ ला धइथें च्वं। भय व वेदनां रामया नुगः द्यः थुरुरु खात। गबय् नं क्वथाय् निस्तब्ध जुयाच्वन। अले रम्बां भचा शान्त जुयाः धाल, राम, राम, ज्यू। रम्बा, छ जिमि काय् खः हला? राम, ज्यू। रम्बा, छं जितः शान्ति बी ला? राम, फक्व कोसिस याये। रम्बा, अय्‌सा बदला कायेगु छु धया? राम, मेगु उपाय मरु ला? रम्बा, मरु, छुं, छुं, छुं हे उपायं जितः शान्ति दइ मखु। जितः माः बदला, पापया बदला, मेगु छुं माःगु मरु। रम्बां वा किरकिर न्हिल। मांया मर्मस्थलं पिहां वयाच्वंगु बदलाया भावना खनाः रामयागु हि नं बुलुं क्वानावल। बदला कायेगु बिचार बिस्तार बिस्तारं वया हृदयय् नं जागृत जुयावल। वं धाल, सुइके बदला कायेगु मां? रम्बा, बदला काये ला कि मकाये, थ्व निं ला धा। राम, काये, काये हे माः। तर गथे गुकथं बदला कायेगु जिं मस्यू। रम्बा, गथे बदला कायेगु धकाः बिचाः यायेगु ज्या छंगु। गुकथं कायेगु धइगु खँयात म्वाः हिं म्वःल्हुइगु का छु? अँ, म्वाः हिं। राम थारा न्हुल। वइ जोश भचा ख्वाउँ याः वन, छु धाये छु धाये जुयाः सुंक च्वनाच्वन। राम ग्यात धयागु सीकाः रम्बां धाल, स्व राम, छ थौं 18 दँ फुनाः 19 दँय् च्वन। थौं तक जिं छन्त नकाः त्वंकाः ब्वलंकाः छन्त हे तःधिकः याये निंतिं जिं पाप कर्म नं याना। आः थौं छ तःधिकः जुलं, जिगु छगू मन नं तयाबी मखु ला? 18 दँ तक खिच्वः कयाः नकाः त्वंकाः तीकाः सेवा तल यानागु बाबतय् जिगु आत्मायात शान्ति दइगु छगू आशा नं छंपाखें मयायेगु ला? थुलि हे आशय् जि थौं तक म्वानाच्वना। नत्रसा थ्व जीवनया अन्त अबलय् हे जुइ धुंकल जुइ, सायद छंगु नं। जि गुलि पापी खः, वइ झिदुगुं पापी थ्व खः। थ्वं हे जितः पापया गालय् क्वफात, थ्वं हे छन्त पापया कमय् नकल, थ्वयाके बदला काये हे माः। पापया बदला पाप मखु, थ्व ला सत्ती त्वइ मू जक खः। बरु थ्वयागु म्वाः हिं म्वःल्हुइवं तिनि पाप हरण जुइ, जितः शान्ति दइ, छन्त मोक्ष दइ। म्वाः ला? मांया नातां मखुसा छम्ह मिसाया नातां हे थजु, पालि भ्वःपिं भिक्षा फ्वने, जिगु निंतिं उलि बदला कयाब्यु, जिगु सत्ती त्वइ मू कयाब्यु। रम्भां रामयागु तुति ज्वनाः ख्वबि धरधर हाय्‌कल। मांयागु थज्याःगु विलाप खनाः रामया नुगः तज्याइ थें च्वन। वं धाल, मां, जिं बदला कायेगु जुल। जिगु ल्हातं कायेगु जुल। रम्भाया मिखाय् ख्वबि दःसां म्हुतुइ न्हिलाया ध्वः खनेदत। धाल, कायेगु जुल मखु ला? म्वाः हे म्वःल्हुइगु जुल मखु ला? राम, जुल। जिं प्रतिज्ञा याये, सुनां मांयात पापया गालय् क्वफात, थ्व प्राण दतले वइगु ज्यान मकासे त्वःती मखु। रम्भां छकः सफलताया सासः ल्हात। झिपचिं ल्वाकाः धलिंपाखे थस्वयाः धाल, हे भगवान, जि काय्‌या प्रतिज्ञा पुरे जुइमा, जिगु आत्मायात शान्ति दयेमा। रम्भा दनाः क्वथां पिहां वन। घौपलख जाय्‌काः फोटो छपाः हयाः रामयात क्यन। फोटो स्वयाः रामं न्यन, सु थ्व? छगू सासलं रम्भां धाल, थ्व ला खुँ, दाखुँ, बदमास, नीच, चण्डाल, पापी का थ्व। राम, थ्वयाके ला बदला कायेगु? रम्भा, अँ, थ्वयाके, थ्व हे वेश्या काय्‌याके। रम्भां रामयात व मनूया नां त्वाः फुक्कं कनाबिल। रामं मांयात छकः अन्ज्यात, अले फन्दा कयाः पिहां वन। न्हापां वं जःगु प्वालाप्वाला थीगु खुकुरी छपुलिं न्ह्यात। अनंलि व मनू माः वन, तर फेला परे मजू। कन्हय् खुन्हु वन, फेला परे मजू। थुगुया किसिमं ग्वन्हु तक झुलय् जुलं नं सफल मजूगुलिं व भचा निराश थें जुल। न्हिच्छि चाःहिलीगु, निराश जुइगु, छेँय् वयाः कू नइगु, मांम्हेसिके हानं बांलाक न्यनीगु, कन्हय् खुन्हु दक्व साहस मुनाः पिहां वनीगु। छन्हु चाःहिउं थकित जुयाः लिहां वयात्यंबलय् छम्ह मनूयाके वइगु दृष्टि लात। व मनू वं मालाच्वंम्ह हे जुयाच्वन। अय्‌नं द्यः खिउँइ धुंकूगुलिं वं खः हे खः धकाः थ्वक्क हे याये मफुत। कन्हय् खुन्हु न्हापा नं वनाः व छेँय् धर्ना कसय् यानाच्वन। 10 ताः इलय् व मनू पिहां वल। रामं वनाः वयात बांलाक सुत, म्हसीकल। अबलय् जुक्का बिल धकाः मतिइ वःगु खः। तर न्हिनय्‌सिया इलय् खुलेआम हत्या यात कि परिणाम बांलाइ मखु धइगु बिचारं व सुम्क च्वन। अनंलि व न्हिं न्हिं धइथें व मनूया चिवा कया जुल। बहनीपाखे शहरं पिने अथवा गल्ली गबलय् याकःबकः फेला परे जुइ धकाः वं आशिका यानाच्वन। राम न्हिं न्हिं थें सुथ न्हापा नं दनावनीगु, बहनी तोप तय्‌काः लिहां वइगु। न्ह्याःसा छेँय् जा नः वइगु, म्हाःसा होटलय् नइगु। थुगुया किसिमं वं व मनूयात राहुं ली थें लिना जुल। तर मौका वःगु मखु, अय्‌नं व निराश मजू, गन वनी चा देखा जाय्‌का धाइगु। बल्लं छन्हु मौका नं लात। चिकुलाया याम बहनी सकलें सिलखं भुनाच्वनाच्वंगु बखत। लँय् उस्त जू मरु, व मनू धाःसा लँ स्वः वंगु। रामं थ्व खँ सिल। अकिं व पियाच्वन, तर प्युप्युं आः हे बुइ धुंकल, व मनू लिहां वःगु मखु। चा जकं च्वन ला धकाः नं शंका जुल। तोप तय्‌काः नं गबय् पियाच्वनं नं मवंसेंलि राम निराश जुयाः लिहां वनेत्यन। अबलय् तापाकंनिसें तारा तारा लाकां सः वय्‌क सुं वयाच्वं थें च्वन। रामं न्हाय्‌पं तिंसुकाः न्यनाच्वन, भचा सतिक थ्यनावं वं म्हसिल, व वःम्ह मनू व हे जुयाच्वन। राम काचाकाचां छथाय् ध्याकुनय् दुबित, खुकुरी लिकाल। व मनू पुलाः वनेवं ब्वाँय् वनाः छ्यनय् ताक्क यानाः यां कयाः पाल। व मनू भ्यार्क ग्वतुल, माया धाये लाःगु मखु, हि तिन्न म्हुयावल। रामया म्ह छम्हं हिकित, हानं छत्तु पाल, अले फायर जुल। रामं हि किनाच्वंगु खुकुरी रम्भाया तुतिइ तयाः पालि भ्वपुल। रम्भां रामयात कसिक घय्‌पुल, अले मिखां ख्वबि स्वः स्वः वय्‌काः ख्वय् बछि न्हिल बछि यानाः धाल, स्याबास। थौंतिनि मनंतुनागु पुरे जुल का। थौंतिनि जिं छन्त दुतुंका तइगु सार जुल का। थौंतिनि जिगु मन याउँसे च्वन का। खुकुरी कयाः पुट्ट पुइकाः छकः सुत, सुसं धाल, अन हे अन हेगु प्रलोभन क्यनाः जिगु सतीत्व नाश यात। पासं क्यनी धकाः लिपा खुँ बिस्युं वन थें सुत्त बिस्युं वन। व पाँय् छ हे खः, छं पाला वःम्ह मनू छिमि हे अबु खः। रम्भा छकः ख्वल, ख्वख्वं हे धाल, समाजं थुकलं बिल, थःथितिं नागःतुगःयात दाजुकिजां छखे तल, मां अबुं पितिना हल, जि वेश्या हं, छ अबु मरु मचा हं। छु धाःगु ल्या धकाः राम त्वलय् जुयाच्वन। रम्भा ख्वयेगु दित। अले हानं धाल, बदला कायेगु छगू जक इच्छा मदुसा आः तकया भित्रय् जि चा जुयाः नं छु छु जुइ धुंकल जुइ। तर व इच्छां जिगु अन्तस्तलय् न्ह्याबलें कुचुकुचु नकाच्वनीगु जि मसिना। न्ह्याक्व पाप याये माःसां यानाः छन्त हुर्के याना। आः जिगु इच्छा पुरे जुल। जिं बदला काये धुन, बदला काये धुन, जिगु सतीत्वया मू काये धुन। हा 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 हा, हा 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 हा। रम्भा इति इति न्हिल। रामयात न्ह्यः ला ज्वः ला धइथें जुल। गबय्त नं झुमि यंकूम्ह थें अथें च्वनाच्वन। रम्भां हानं धाल, राम, कन्हय्‌संनिसें छ धिकय्‌पुता जुइगु जुल। जिं थौं तक गुलि पाप यानाच्वनागु खः, पापया बदला कायेत हे जक यानाच्वना, बदला काये धुन। आः म्वानाच्वनेगु नं प्रयोजन मन्त। आः जि छिमि सीम्ह अबु नाप सती वनीगु। छिमि अबुं जितः पापया गालय् क्वफात, छिमि अबुया नामय् जिं पाप यानाच्वना। व हे सिसेंलि जि जक छु यायेत म्वानाच्वनेगु? जि सती वनीगु, व नाप हे सती वनीगु। हा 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 हा, हा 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 हा। रम्भा न्हिन्हिउ पिहां वन। शुद्ध बाचा ई, कीक्वः हे गनं हाःगु ताये मदु। रम्भा न्ह्यूगु नं ताये मदये धुंकल, तर रामयात अझ नं मांम्ह न्हिलाच्वंगुलिं न्हाय्‌पंया पिलि हे गुइन ला धइथें च्वं नि। स्वस्वःथाय् हा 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 यानाः न्हिलाच्वंगु खनेदइगु। मिखा तिसिनाः निपा ल्हातं न्हाय्पं प्वाः चित, अय्नं मज्यू, ब्वाँय् पिहां वन, अय्नं मज्यू। वइत आछु आछु मिन, दक्व बलं यां कयाः छकः हाल, अबु। बाखं क्वचाल। स्वर्गया लँपु। अबु कुलुमासिं कुगाक कमय् याना थकूगु दुगुलिं, अले थःम्हं हे नं सिक्क कमय् यानाच्वंगु दुगुलिं भाजुमासिं अबुया नामय् दँय् छकः प्यं थयाः थःथिति, दाजुकिजा, इष्टमित्रपिन्त भ्वय् नका वयाच्वंगु थनिं 12 दँ दत। वइ धर्मय् विश्वास दु, अबुया उपरय् तसकं श्रद्धा दु। जन्म बियातःम्ह अबुया सेवा यायेगु, वइ नामय् धर्मकर्म यायेगु हे काय्‌मचाया कर्तव्य खः धइगु वया बिचार। थौं नं वया अबुया तिथि, पाहांत हुल हुल वयाच्वन, भ्वय् तःजि। सकलें लय्ताः, सकस्यां न्हिदव, वइत क्याबात मधाःपिं सुं हे मदु। भ्वय् नयाः पाहांत फुक्क लिहां वसेंलि दुजःतय् नल, भाजुमासिं व वइ कलाः लक्ष्मी हिरा नं झ्वलय् च्वनाः यय्‌यव कयाः नयाच्वन। भ्वय् नःपिनि खँया खुसि न्ह्यानाच्वन, ख्याःया हिति हाय्‌काच्वन। टक्क छम्हस्यां छगू खँ धाइगु, मेम्हस्यां लिसः बीगु, सकलें प्वाः तित्तिं न्हिलीगु। साप हे न्ह्याइपुसे च्वनाच्वन। भ्वय् सफल जूगु खनाः भाजुमासिंया मन स्वकु थाहां वल। थथे रसबस जुयाच्वंबलय् बुराम्ह सुवाः आबां झसुकाः तयाः धाल, कुलुमासिं सःथें भाग्यमानीम्ह जिं ला सुं हे मखना। छम्ह जक काय् जूसां काय्‌यापाखें छुं छता पुरे मजू धइगु मदु। जितः स्वयादिसँ, न्हय्‌म्ह न्हय्‌म्ह काय् दयाः नं थौं छम्ह धकाः न्हित्यानाच्वने मदु। वइ खँ न्यनाः ल्यासेम्ह मिसा छम्हस्यां धाल, काय्‌मचा मदयाः नुगः मछिंसा हानं दय्‌कादिसँ रे आबा। मेम्हस्यां धाल, ल्यासेम्ह कलाः दःसा ला छु खः छु खः। सकलें ह्वारर न्हिल। ल्यासेम्ह मिसा मछालाः क्वछुत। अस्यंम्ह मचा छम्हस्यां नवानाः हाल, काय्‌मचा मदु धकाः छाय् धन्दा कायेमाःगु आबा, जि द हे दु नि। हानं सकलें प्वाः तित्तिं न्हिल। मचां धाधां वन, धात्थें खः का, आबायात मि नं जिं हे तयाबी, प्यं नं जिं हे थयाबी। काय्‌नं थें स्वर्गय् खापय् चाय्‌के मफुसां लुखाय् तक ला थ्यंकाबी फइ नि, मफइ ला आबा? आबां धाल, आबाया अपुतालि नयेगु बिचाः यानागु ला बाबु? हानं सकलें न्हिल, तर थपलय् भाजुमासिं मन्यू। भौया ख्याः छुँया नि, इमिगु थ्व ख्याः भाजुमासिंयात मनिन। आबाया काय्‌मचा न्हिच्यनाच्वने मदुगुलिं नुगः मछिं, वइ द हे मदु। थौं 36 दँया बैस जुइ धुंकाः नं व मचाया बौ मजूनि, अय्‌सां वइ छुं च्यूताः दुगु मखुनि। थुकिपाखे वया थौं तक बिचाः हे मब्वाःनि। थौं आबां नुगः मछिंकूगु खनाः अले मचां स्वर्गय् लुखाय् तक थ्यंकाबी धाःगु न्यनाः वइ न्ह्यलं चाल, वइ नुगलय् मलः जुत। तर भ्वय् नयाच्वंपिन्के वाःचाखांम्ह हे मदु, इमि भ्वय् ननं ख्याः यानावं च्वन। भ्वय् नये धुंकाः बिदाबाजी कयाः सकलें लिहां वन। भाजुमासिं व लक्ष्मी हिरा नं द्यं वन। लक्ष्मी हिराया ला न्हिच्छि तुतिं तुति मजुइगु जूगुलिं त्यानुगु तोरय् ग्वारा तुलेवं हे न्ह्यः वल। तर भाजुमासिंया न्ह्यः मवः। आबां नुगः मछिंकूगु व मचां स्वर्गय् लुखाय् थ्यंकाबी धाःगु खँ जक मनय् वयाः न्ह्यः हे वय्‌के मफु। थःम्हं बौयात मसीतले सेवा यानागु, सी धुंकाः नं बौया नामय् धर्मकर्म, दान दातव्य याना वयाच्वनागु फुक्क संकिपा थें छगू छगू दत्ते वइ मिखाय् लुया वयाच्वन। वइत सुनां अथे याइ? याइम्ह सुं दःसा काय्‌मचा हे खः, तर व निसन्तान। म्वातले ला ध्यबाया बलं नोकर चाकर तयाः सेवा टहल याके धाय्‌का। सित कि सुनां मि तइ? सुनां धर्मकर्म यानाबी? सुनां दँय्‌दसं तिथि याइ? थ्व न्ह्यसःया लिसः बीत वं साप कुतः यात, न्ह्यपु हे नाय्‌कल, तर बी मफु। सुनानं छुं याना हे ब्यूसां ध्यबाया लोभं हे जक याइ सिबय् धर्मं खनाः याइ मखु। अले सुइ भरय् च्वनीगु? हानं व थौंकन्हय्‌यागु न्हूगु सभ्यतां थ्यूम्ह मखु, काय्‌नं मि तय्‌के मखन कि मुक्ति वनी मखु धइगु खँय् विश्वास दुम्ह तालयाम्ह। अथे जूबलय् ला मेपिन्सं वइगु सारा सम्पत्ति फुकाः धर्म, कर्म, दान, दातव्य याना ब्यूसां काय्‌मचा मदय्‌कं ला व स्वर्गय् वने फइम्ह हे मखुत। वइत तःधंगु हे समस्या जुयाच्वन। खः, काय्‌मचा मदुसा मन्त का धकाः सन्तोष यानाच्वने फय्‌केया निंतिं उगुं थुगुं खँ हयाः तर्क वितर्क यानाः काय्‌मचा मदय्‌कं स्वर्गय् खापा चाइ मखु धाःगु केवल मिथ्या खः धकाः प्रमाणित यायेत वं सिक्क हे संगु खः। तर संस्कार धाये ला छु धाये, वं न्ह्याक्व संसां मन मानय् मजू, जुइ हे मजू। काय्‌मचा हे जक स्वर्गय् लँपु खः धइगु खँय् वया विश्वासं कयाच्वंगु हाः वं ज्यान वंसां चाना छ्वये फुगु हे मखु। थुकिं यानाः वं चच्छि उखें थुखे, थुखें उखे मू पुलाः न्ह्यः हे वय्‌के मफु। लक्ष्मी हिरायात थनाः खँ ल्हाये ला धकाः नं वं बिचाः यात। तर लक्ष्मी हिरा ल्हाःतुति चातावकाः स्वये ल्वःवंपुसे द्यनाच्वंगु खनाः वया माया वन, वं मथं। नसंचा इलय् लक्ष्मी हिराया सरां थें न्ह्यलं चाल। न्हापा लिपा जूसा निबलं ख्वालय् खय्‌काः तिनि दनीम्ह भाःतं थौं मिखा पुलपुल कनाच्वंगु खनाः व अजूगुति चाल। न्यन, थौं गय् न्हापा नं न्ह्यलं चाःगु? थौं जि चच्छि न्ह्यः हे मवः। गुलि वय्‌कि धकाः सनाः वःगु हे मखु। भाजुमासिं नं लिसः बिल। भाजुमासिं अथे चान्हय् न्ह्यः मवः धइगु लक्ष्मी हिरां आःतक मस्यूनि। थौं अथे न्ह्यः मवः धाःगु न्यनाः वइ धन्दा जुल। न्यन, गय् ले? भाजुमांसिनं वयात जूगु खँ फुक्क छसिकथंनिसें कन। अले तिजक धाल, धात्थें छु, झी मचा दइ हे मखुत ला? लक्ष्मीहेरां छु लिसः बीगु? मचा दइ मदइ वं गथे धाये फइ? दइ धाये ला कि मदइ धाये? वइ न्ह्यःने छगू तःधंगु हे समस्या वल। चच्छि न्ह्यः वय्के मफय्क नुगलय् खँ ल्हानाच्वंम्ह भाःतं न्यने धुंकल। वं लिसः मब्यूसे मगाये धुंकल। तर छु धकाः बीगु? मछाःपहः यानाः ग्याग्यां तिजक धाल, मस्यू, ग्व। भाजुमांसिनं हानं छुं मन्यन। थ्व हे मस्यूगु ला मज्यू, थुलि धयाः सुम्क च्वन। द्यः लिबाये धुंकूगुलिं लक्ष्मीहेरा खापा खानाः पिहां वल। तर भाःतया ल्वचं पुंकाः वल। आः वइ नुगलय् नं खँ ल्हात। न्ह्यथकुन्हु सुवाः आबा नाप ख्याः यायां छम्ह मिसां ल्यासेम्ह कलाः दःसा ला छुकः छुकः धाःगु वइ न्हाय्पनय् दुहां वंसां नुगलय् मदी। थौं सर्गतं क्वचाय् वः थें ज्याःगु भाःतया खँ न्यनाः व थारा न्हुल। व मिसां धाःगु खँ लुमंसे वल। धात्थें ल्यासेम्ह मिसा छम्ह हयाब्यूसा वइ भाःतया मचा दइ ला धइथें वइत जुल। वइत हे नं ला सितिकि मि तइम्ह, प्यं थइम्ह, सतिकति याइम्ह छम्ह माः। अकिं थःम्हं हे स्वयाः ल्यासेम्ह मिसा छम्ह हयाबीगु नं वं मतिइ तल। तर न्ह्याथे धाःसां व वइम्ह मिसा वइ लिथु जुयाः वइम्ह खः। न्ह्यथुया सिकं लिथु याइगु मिजंतय् स्वभाव। उकिं सनाः व मचा मदुम्ह, लिथु मचा दइम्ह, मचाया मां जुइम्हय्सित त्वःताः वइत छु धकाः भाःतं वास्ता याइ? लिथु हयाबियाः छु, वं कुचय् लाकमं प्यंकः वनीगु ला? थःगु गाः थःम्हं म्हुइगु ला? थ्व खँ बिचाः यायां वइत मिं पुनावल, नुगलय् काचाकाचां काल। जि जक छु अपाय्सकं बुरी जुल ला लय्सा? वं थः थःम्हं न्यन। हथाय् मथाय् चाचां वनाः न्हाय्कं स्वत। थः ग्वदँ दत धकाः नं छकः लुमंकाः स्वत। थःगु बैस लुमंकाः न्हाय्कं स्वसं व भुनभुन हाल। 50 दँ दुम्हय्सित मचा दु धासेंलि जि ला नकतिनि 35 दँ क्यन। ला हये हे कुंगु मदुनि, भुयुसं मदुनि। मचा दये ला हे लानि। लिथु हयाबी मखु जिं। हया बी माःसा लिपा हयाबी। अपाय्सकं छु हथाय्? उखु न्हिच्छि लक्ष्मीहेरां थथे छु छु बिचाः यानाः नुगलय् खँ वाय्काच्वन। ख्वाः चमकं। उखे भाजुमांसिं नं ख्वाः खिउँ। थथे निम्हतिपूया ख्वाः खिउँ खनाः वयाच्वंपिं म्ह्याय् मचा भिने मचातय् मतिइ इमि ल्वापु जकं जुल ला धकाः च्वन। अथे धकाः हानं इमि नतुसुतु मदुगु मखु। न्हापा लिपा थें बांलाक हे खँ नं ल्हाः। इमिसं छु जुल धकाः न्यने छाःगु मखु, थुमिसं कंगु मखु। अथें न्हि बिनावन, सकलें नयेनये यानाः लिहां वन। भाजुमांसिं व लक्ष्मीहेरा नं द्यं वन। निम्हय्सियां खँ जुल, भाःतं काय् मचा मदुगु खँय् तसकं सुर्ता काः थें च्वनाः लक्ष्मीहेरां धाल, अपाय्सकं सुर्ता काये माः ला? दये ला हे लानि। द हे दइनि, मदइ ला? दइ धाये ला, मदइ धाये ला? आः तक ला दुगु मखुनि। भाजुमांसिनं निराश भावं धाल। लासाय् ग्वतलाः कलातं तुति उसि उसि याकाच्वंम्ह भाजुमांसिंया सुथय् कचि मिखां दनावःगुलिं आः खँ पूमवंसां याकनं हे न्ह्यः वल। चच्छि छन्ह्यः जुल, तर लक्ष्मीहेरां पाफल, वइ न्ह्यः मवः। नुगलय् अन हे अनयागु खँ ल्हानाच्वन। लिथु नाप वनेमाली धइगु हे वइ मुख्य धन्दा। आनां न्ह्यः वइगु, हानं झसंक वनीगु, नुगः भारा भारा मिनीगु। थुगु हे तालं वं चा छ्वत। कन्हय् खुन्हु न्हापा नं दनाः थःछेँय् वन, मांम्हय्सित ब्वनाः उखें थुखें जोसितय्थाय् जातः क्यं जुल। छम्हय्सियां मचा दइ मखु धाःसा मेम्हय्सियां दइतिनि, ग्रह शान्ति यानाब्यु धाइगु। अझ मेम्हय्सियां द ला दइ, तर ह्वने दइ मखु धाइगु। थथे छम्हय्सियां छगू धाःसा मेम्हय्सियां मेगु हे धाइगुलिं लक्ष्मीहेराया झन हे नुगः स्वल। मांम्ह नाप सल्लाह यायां बल्लं छगू उपाय ल्ह्वल। अष्टमी व्रत दन धायेवं काय् मचा दइ धयातःगुलिं व हे यायेगु बिचाः यानाः बहनी लिहां वल। भाःतयात खँ न्यंकल। अष्टमी व्रत दनेगु निश्चय जुल। छेँय् अष्टमी व्रत दंगु बाः वन। बापुजा यानाः सकसितं भ्वय् नकल, तर लक्ष्मीहेराया मचा दइगु छुं लक्षण खने मरुनि। हां हां न्यां न्यां दच्छि दत। अहँ, छु नि छु। हानं द्वादशी तीर्थय् धलं दं वन, उकिं नं छुं जू थें मच्वं। अले प्यम्ह करुणामयथाय् दन, फुक्क बनं सिधल। धलं धुंकाः जनबहालय् त्वंछा यानाः सकसितं भारी नकसां भ्वय् नकल, तर मचा मरु, द हे मरु। भाजुमांसिं निराश जुल, लक्ष्मीहेरां कूनल। निम्हय्सिनं थ्व हे धाल, आः छु यायेगु? नकतिनि धलं दने सिधय्काः धुंकल, धुंकाः दँबदँ लिपा तिनि दइगु ला? ईश्वरया लीला थथे हे धकाः सुनां धाये फु? आय् बुयां काय् बुइ ला? सास दतले आश। थ्व हे आशय् झुलय् जुजुं निदँ फुत। तर लक्ष्मीहेराया मचा मरु, प्वाथा हे नं मरु, दइगु आशा हे नं मन्त। लक्ष्मीहेराया मचा दइ मखुत धइगु खँ निश्चय धइथें जुल। काय् मचा मन्त कि मुक्ति दइ मखु धइगु विश्वास धाःसा भाजुमांसिनं ज्यान वंसां त्वःते फुगु मखु। इमित फसाद फसाद जुयावल। भाजुमांसिंया न्हाय्पनय् स्वां पूवइपिं नं न्हियान्हिथं आपाः खानावल। मेम्ह ल्यासेम्ह कलाः छम्ह हये माल ला धइथें वइत जुयावल। तर हये छाःगु मखु। लिथु न्हिथु कलाः तयां सुख सी मखु धकाः वं स्यू। लक्ष्मीहेरा नं ला वया मयःगु मखु, तर काय् मचा मदय्कं धाःसा स्वर्गया खापा चाइ मखु, महाफसाद का। भाजुमांसिनं गम नल। छन्हु मेम्ह कलाः हयेगु खँ लक्ष्मीहेराया न्ह्यःने सल्लाह काये थें यानाः तिजक न्ह्यथन। तर वं सम्मति बी थें खँ मल्हाः। अखःबतं धाल, काय् मचां मि मतय्कं मुक्ति वनी मखु धाःगु धात्थें खःगु खँ खः ला? भाजुमां सिंया पालिंनिसें मि छ्वयाहल, धाल, छं मचा मदयेवं शास्त्रय् नं शंका वन का मखु ला? अथे शंका हे वंम्हय्सिया अष्टमी व्रत नं मदनेमाः का। अष्टमी व्रत दन धकाः मचा दुगु मखु, ग्वलय् सा? लक्ष्मी हिरानं भचा तसः यानाः धाल। भाजुमां सिंया मिखां छुं हे मखन, धाल, छ हे पापी, अले गनं दइ? जिमि दइ ला मदइ ला स्वये का आः। लक्ष्मी हिराया हंसं थाय् त्वःतल। लित नाप ह्वने हे मालीगु जुल धकाः वइ न्हकुसं तिं तिं स्वात। खः त वं माला वन धाःसा लिपा थःम्हं हे माला हयाबी धकाः नं मतिइ तःगु खः। तर ल्यासेम्ह मचाया मां जुइम्ह लित नाप ह्वने मालीगु खँ लुमंम्हं वइ म्ह क्वाना वइगु, चःति नाः नाः वइगु। तर यायेगु हे छु? काय् मचा मदय्कं मुक्ति वनी मखु धइगु खँय् भाःतया पूरा विश्वास दु। थःम्हं मचा दय्के फुगु मखु, आः छु यायेगु? लितया भ्वाति थें जुयाच्वने मालीगु हे जुल ला ले? वं गौर यात, सिक्क हे यात। उखे भाःतं मिसा माय्के धुंकल। छुं लगय् मजूसेंलि बिन्ति बिन्ति यानाः मेगु दच्छिया भाखा फ्वन। भाजुमां सिंयात थ्व दच्छिया भाखा बीगु मचा म्हितीगु थें च्वन। ल्यासेबलय् मचा मदु, बाजं वंकाः हे नं मदु, आः बुरिं थी धुंकाः व नं दच्छिया भित्रय् मचा दइ धयागु आकासं ल्हाः वइगु खँ थें च्वन। अय्नं कलाःया मन तयाबिया लागि वं दच्छिया भाखा बिल। थुलि पी हे धुन, आः दच्छि पियां छु हे जुइ? थुलि पिया बियां ल्वापुख्यापु मदय्क मेम्ह ल्यासेम्ह कलाः हे दइगु जूसा छाय् मपी? हानं छु खः छु खः, दच्छिया भित्रय् मचा दया ब्यूसा थ्व आशा नं वइत मदुगु मखु। लछि वन, निला वन, स्वला वन। थुगु हे तालं च्याला वन, तर लक्ष्मी हिराया मचा दइगु छुं हे चिं खने मदु। गुला वन, तर अहँ, भाजुमां सिंनं हानं मिसा माय्कल, लक्ष्मी हिराया सातु वन। दच्छिया भाखा काःगु ल्यं दनि स्वला, स्वलां छु जुइ? व निराश जुल। आः वया नवायेगु लँ हे मन्त। बुरी जुइकाः लित नाप ह्वने मालिन धकाः वइ तसकं नुगः ख्वल। नसा नं उस्त क्वहां मवन, ख्वाःया ऊन नं हिला वन। तर 10 ला दुबलय् वइत प्वाथय् दत ला धइथें शंका जुल। 11 ला दुबलय् खः हे खः ला धइथें नं च्वन, दच्छि नं दत, खः हे खः धकाः निश्चय जुल। भाखा फुत, तर भाखाया भित्रय् मचा मदुसां प्वाथय् ला अवश्य दत। गन प्वाथय् दत, अन मचा नं दइगु स्वाभाविक हे खः। अकिं भाजुमां सिं लय्ताल, वइ मनय् तसकं स्वां वल। मेम्ह कलाः हयेगु खँ क्वथल। तर वया सल्लाहकार छम्ह निम्हय्सियां शंका पिकयाः धाल हं तिनि, काय् मबूसे म्ह्याय् बूसा ले? आः म्ह्याय् बूसा लिपा काय् बुइ। गन छम्ह मचा दत, मेम्ह नं ला दये फु। थ्व शंका ला थुकथं समाधान जुल। तर छ्वालिप्वाः जुयाः वयाच्वंपिं हे मखा, हानं मेगु शंका पिकल। छस्वं हे ब्याःसा ले? थुकिया लिसः सुनानं बी मफु। प्वाथय् च्वंम्ह मचा काय् जुइ ला कि म्ह्याय् जुइ, छस्वं हे ब्यात धाःसा छु याये धइगु खँय् शंका पिकयाः मेम्ह कलाः हयेगु भाजुमां सिंयात लल्लः मधाः। मचा निं बुइके, अले गथे याये माल अथे या धइधयाः वं सकसिगुं म्हुतुप्वाः तिनाछ्वत। भाजुमां सिंनं प्वाथय् दुम्ह लक्ष्मी हिरायात जिक्व हे बिचाः याना तयातल। झ्यातुक्यातु ज्या छुं हे मयाकू, लय् 100 तलब बियाः छम्ह डाक्टरयात नं न्हि छधू छेँय् दुस्वकेगु यात। लक्ष्मी हिराया नं आः साहस थाहां वल, अथे ला वइत धन्दा प्वंगु मदुनि, काय् मबुइ धइगु धन्दा ला द हे दनि। अय्नं न्हापाया थें म्हय् ज्यू मदय्काः च्वने म्वाःल। मंगलबार पत्यां अपसं च्वनाः गनेद्यःया सेवा या धकाः भाःतम्हय्सियां सल्लाह बिल। वं नं नाइ नास्ति मयासें भाःतं गथे धाल अथे हे यात। प्यला फुत, न्याला फुत, खुला फुत, मचा धमाधम लां जाया वल, गुला फुनाः 10लाय् नं च्वन। लक्ष्मी हिराया मचा बुल, काय् हे। मचा मदुगु छेँय् अझ काय् मचाया निंतिं वा चुलाच्वंम्ह भाजुमां सिं। आशा व निराशाया दथुइ थ्याक थ्याक पनाच्वंम्ह भाजुमां सिं काय् मचा बूबलय् गय् च्वंक लय्ताल जुइ धयां ब्याःगु हे मखु। लच्छि तक धइथें वइ छेँय् भ्वय् न्यानाच्वन। ग्वःम्ह ला खसि क्वदले धुंकल। गुलिखय् खेँय् तज्याये धुंकल, ग्वःगः मछि अय्लाः प्वदले धुंकल। लच्छि तक सकसितं नकेत्वंके याये धुंकाः लक्ष्मी हिरा प्वाथय् दुबलय् फ्याना तइपिं द्यःपिन्थाय् धमाधम पुजा छ्वत। अजिमा द्यःयाथाय् छाय् हाय्कल, मांका द्यःयाथाय् पात्र थन, गनेद्यःयाथाय् लड्डु छाल, आगं द्यःयाथाय् इलां तल, दुगु द्यःयाथाय् चापुजा यात। थुगु माथं वं काय् मचा दुगुया हर्ष बढे यात। वइ लय्ताया थागाः हे मदु। लक्ष्मी हिराया नं लित नाप ह्वनेमाली धकाः ग्यानाच्वंगु, काय् बूबलय् ग्यायेगु खँ हे मन्त। भाजुमां सिंया सल्लाहकारतय्सं ला छ्यं हे ल्ह्वने छाःगु मखुत। छगू किसिमं आः निम्ह तिपूया जीवनय् छुं हे बिलखिं मन्त। स्वर्गया लँपु काय् मचा, व हे मदयाः थपाय् धंगु हाहाकार जुल। ग्वपाय् धंगु महाभारत न्यायेत्यन, आः दसेंलि छु खँ? लक्ष्मी हिराया मेम्ह मचा मदु, भाजुमां सिंया सम्पत्तिया छम्ह जक हकदार व हे काय्। काय् नं आः तःधिकः जुल, अबुया ज्या भाला काये फुम्ह जुल। बुराम्ह अबुयात याउँक छेँय् तयाः फुक्क ज्या थःम्हं यात। काय् मचा मदयाः वाथा वाथा कनाच्वंम्ह भाजुमां सिंयात थुलि अप्वः छु मानि? गबलें सुनानं काय् छम्ह ला धात्थें हे स्यराम्ह दय्कातल का छिं धाइबलय् वइ न्हाय् थपाय् पुजुयाः मनया स्वकु थाहां वइगु। मचां नं भाजुमां सीत जिक्व सुकं तयातल। थ्व छता पुरे मजू धइगु मरु, सी धुंकाः नं वया इच्छा बमोजिम मि तयेगु, प्यं थयेगु, धर्मकर्म यायेगु, दँय्‌दसं तिथि यानाः भ्वय् नकेगु फुक्क यानाबिल, याना हे च्वन। धात्थें अबुया काय् खः, काय्‌मचा धइम्ह थज्याःम्ह माः का धकाः म्हसीकुसें वइगु नां कयाच्वन। भाजुमां सीत नं साप हे भाग्यमानीम्ह धकाः खँक्व ताक्वसिनं धयाच्वन। भाजुमां सीया मनं तुनागु पुरे जुल। म्वाकं नं जुल, सिकं नं जुल। लक्ष्मी हेरया नं जीवनया दकलय् तःधंम्ह शत्रु लित नापं वने म्वाःल। न्ह्यथु लिथु वनेमालीबलय् छेँय् नरक समान जुइगु गुगु सम्भावना दु खः, व मन्त। थुकथं व मचां यानाः सकस्यां ख्वाः छकना झिजां दंथाय् झःझः धाल, नरक थें जुइत्यंगु छेँ स्वर्ग थें जुल। आः छगू खँ ल्यं दनि, काय्‌नं मि तये दयाः भाजुमां सीं सागु छु, धात्थें मुक्ति हे वन ला लय्‌सा? वइ निंतिं स्वर्गया खापा ध्वाखा थें हे चाल ला लय्‌सा? वं मवं चाः मचाः झीसं धाये मफु। इहलोकय् च्वनाः परलोकया खँ धाये फइगु हे गथे, झी नं सिनाः स्वये मानि, अले तिनि धाये फइ का। झीसं ला थुलि हे धाये फु कि व मचां भाजुमां सीत म्वातले जिक्व सुख बियातल। सी धुंकाः नं स्वर्ग छ्वयेत मयाः धइगु छुं हे मदय्‌क यात। अकिं भाजुमां सीं सागु मुक्ति वं ला कि मवं, वइ निंतिं स्वर्गया खापा चाः ला कि मचाः धकाः च्यूताः तयाच्वनीगु न्हाय् त्यानाः सर्गः स्वयेगु थें हे जक खः। बरु परलोकया खँ त्वःताः इहलोकपाखे छकः चिवा कयाः स्वये नु रे। अर्थात् व मचा भाजुमां सीया लं दुम्ह मखु, वइ च्यः सेंचाया लं दुम्ह धकाः लक्ष्मी हेरा छम्ह त्वःताः मेम्ह सु सकसं धाये फु? सेंचां धाये फु। तर व धाःसा मचाबु ब्यंकू खुन्हु भ्वय् नयाः छुं म्वाका द्यं वंम्ह व नं हानं दनावःगु मखु। अले बाखं क्वचाल। ग्वःफय्। जा नयाः ज्यावनेत लं फिनाच्वंम्हय्‌सित सम्पादक भाजुं जिक्व च्वछायाः धाल, छिथें ज्याःम्ह कहानीकारं हे कहानी च्वयेगु त्वःतादिसा भाषा व साहित्यया उन्नति गथे जुइ फइ? गथे मेपिनि न्ह्यःने नेपाल भाषा भाषीतय्‌सं न्हाय् तये फइ? क्वछुनाच्वंम्ह कहानीकारं छ्यं ल्ह्वनाः सम्पादक भाजुया ख्वाः छकः स्वत। सम्पादक भाजुं धाधां वन, स्यनेकने यानाः न्वाय् ख्याये यानाः गुलिसित भाषा प्रेमी यानादिल, गुलिसित साहित्यया ख्यलय् तिंतिं न्हुइकादिल। थौं थः हे ल्हाःतुति त्वःताः सुम्क च्वनादिल। लिफः स्वयाः लिहां झाल। पुलपुल जक स्वयाः वं नं हे मवाः। अले नुगः मछिं पहलं हानं सम्पादक भाजुं हे धाल, युग साहित्यया प्रवर्तक जुयादी धकाः आशा यानाच्वनागु ला व्यर्थ हे जुल। खँ नं व छम्ह निपुणम्ह कहानीकार हे खः। वइगु कहानी ब्वनेत मनूत साप हे आय् वयाच्वनीगु। साहित्यिकतय्‌थाय् नं वइगु तःधंगु मान दु। वइ नां देय् जाः, वइत म्हमस्यूपिं सुं मदु। वइगु कहानी ब्वनाः न्ह्याम्हय्‌सिनं न्हूगु प्रेरणा काइगु, तर थुखे दँबदँ दत वइगु कलमं दिपाः कयाच्वंगु। न्हापाया बौ दु, दाजु दु, छेँया सुकू धन्दा अपाय्‌सकं काये म्वाः, च्वयेत फुर्सद दु च्वइगु। आः वया बौ नं मन्त, दाजु नं मन्त, छेँया हामा हे व जुल। धुकू बल्लाःगु मखु, न्हि खानाः न्हि नयेमाः, उकिसनं नं बेसाभाः न्हियान्हिथं थाहां वनाच्वंगु दु, न्ह्याबलें धौ दु, न्ह्याबलें संकट। आः वया फुर्सद मदु, न्हापा थें च्वये मलाः, मच्वः। वं मच्वः, तर गबलय् गनं छुं छुं घटना खनी कि वइगु साहित्यिक हृदय पिदना वइगु, कलात्मक बुंगाःचा भय्‌भय् बिना वइगु, उघ्रिमय् कहानी च्वये मास्ति वइगु। च्वये च्वये धकाः सुरु जुयाः छेँय् वइगु, तर छेँय् थ्यन कि अनेक धन्दा व तन्ताया वालं चिना हइबलय् नुगःया खँ नुगलय् तुं दुछ्वकाः छ्वये मालीगु। अथे जुयाः वइगु साहित्यिक हृदय बुलुं बुलुं सुकू चिना वनाच्वन। वइगु कलात्मक बुंगाःचा नं सुनां गना वनाच्वन। छिं ला थौंकन्हय् छुं हे च्वया मदी ग्व धकाः सुनानं धाःसा व थारा न्हुइगु, वइ नुगः कय्‌कय् च्याइगु। अँ, च्वये मलानाच्वन, आः च्वये धयादियाः न्ह्यागुसां छगू त्वःचिनाः याकनं हे छखे चिलाः वनीगु। थौं सम्पादक भाजुं वइत च्वकेया लागि व मधाः थ्व मधाः धयागु हे मदय्‌क धाल। तर वं च्वये नं धाःगु मखु, च्वये हे मखुत नं धाःगु मखु। अकिं सम्पादक भाजुं हानं छकः वइत ह्यय्‌के थें यानाः धाल, च्वयेमाः, मच्वसे मज्यू, लँजुवा हे लिचिलादीसा मेपिन्त छु गति जुइ? अले वने त्यय्‌काः लाकां न्ह्यान्ह्यां धाल, च्वया तयादीसा खं ला, हन्चय् काः वये। सम्पादक भाजु वनेवं व गबय् तक क्वथाय् इरुथुरु जुयाच्वन। वइगु नुगलय् भ्वखाय् ब्वयाच्वन धइगु वइगु ख्वालं बांलाक हे सी दु। गबलें गबलें म्हुतु वाक वाक संका हइगु, ल्हाः पुत्त पुइकइगु। गबलें ख्वाः स्यंकाः छ्यं फितिफिति संकीगु, गबय् तक अथे याये धुंकाः वं वाकु छिनाः ख्वाः ह्याउँक च्याकाः धाल। बरु मरुसां मनय् मच्वय् जुइ मखु। भाषा व साहित्यया सेवा जिं मयाये मखु। गुलि हि चःति हाय्‌काः कमय् याना तइगु नां जाथुइत छुं सि यानाः फुका छ्वये मखु। कापि व कलम न्ह्यःने तयाः व फय् दुत। कहानी संसारय् तिमिला त्वय्‌काः हानं छकः झःझः धाय्‌केगु मतिइ तल। कहानी च्वयेत प्लट माल। तर वइ मनय् अझ नं धौबजि ह्वाला हे च्वन तिनि। परिवर्तित जीवनं यानाः बिचारय् तसकं संघर्ष जुयाच्वन। अकिं वं गुलि मालं नं प्लट लुइके फुगु मखु। न्हापा न्हापा कहानी च्वयेत लुयावःगु प्लट लुमंकेगु प्रयास यात। बुल्लुक्क भतिभति लुमना नं वइगु। अले उकिया आधारय् च्वयेगु बिचाः यानाः ग्वसाः ग्वयेत स्वइगु, भावया समुद्रय् लुकु बीत स्वइगु। तर आकाझाकाय् कुतुं वंम्ह मनू क्वय् मथ्यंवं आतुरय् ल्हाः तुति संकीगुलिं छकःनि छथुं द्यःने लिपुइ थें वइ नं छगू बिचाः यायां मेगु लुमना वइगु। मेगु बिचाः यातले हानं मेगु लुमना वइगु, एकाग्रता धइगु वइके भ्याः हे दुगु मखु। कहानी बारे बिचाः यानाच्वंच्वं छेँखँ व बुखँ मनय् लुया वइगु। अले न्हापाय् बुलुगु प्लट झन बुलीगु, भचा भचा यायां घुसुं न्ह्यानाः सीमरय्‌क हे दुसुना वनीगु। थुकथं मन ल्वाकःबुकः जुयाः कहानी च्वये मफुगुलिं ख्वखमख धयाच्वंबलय् वइ मां म्वःल। ज्या वने लिपा धकाः हथाय् चाचां पूपू जा नया वःम्ह काय् क्वथाय् च्वनाच्वंगु खनाः न्यन, थौं बाबु याकनं लिहां वल छाय्? मांयागु थ्व प्रश्नं व छकः इइपनाः मू हाल। फक्व भनं थःत प्वःचिनाः धाल, लिहां वइगु मखु, वं हे मवना नि। थ्व भ्वं छकू च्वया यंके माःगु ल्वः हे मनाच्वन का। मां पत्याः जुयावन। तर वइ ल्वाकःबुकः जुयाच्वंगु मन झन हे जक स्वल, झन झन गथि गथि चिन। वइ जोश व उत्साह छथु वारक्वार सन, तर वं कहानी च्वयेगु संकल्पया नी बल्लाक्क स्वने धुंकूगुलिं दुना वये मफुत। ह्वासासिं लं फिनाः व सरासर स्यंगुपाखे वन। मसि गाःयाथाय् क्वय् भराय्‌गु ल्वहंतय् थसः पयाच्वन, प्लट मालाच्वन। अनयागु एकान्त वातावरणं यानाः अन हे नयेगु प्लट लुया नं वल। तर प्रत्येक प्लटय् गहनता, मार्मिकता व सरलता हयेत वं गुलि कपाः तछ्यात, ज्यान वःसां फुगु हे मखु। छेँय् गुगु पः थन नं व हे पः। व दिक्क जुल, मिखा तिसिनाः घुरे जुयाच्वन, व ख्वयाच्वन ख्वबि मयय्‌क, व हालाच्वन सः मयय्‌क, व वाथवाथ कनाच्वन चस्पलय् चुपिं सुयातःम्ह म्ये थें च्वंक। चित्तय् लुवःगु प्लट मलूगुलिं शोक व चिन्ताय् गुगु मिपाचं कयाः व भ्वभ्वय् कनाच्वंगु खः, गुगु वाफासं दायाः व इइपनाच्वंगु खः, वं हे जक स्यू। उज्याःबलय् लाक गनं व गनं व जुइक स्वये वइ थें च्वंम्ह मनू छम्ह अन वल। वं छ्यं ल्ह्वनाः व मनूयात स्वत, सँ व चाकः ग्वाः लय्‌नातःगु, न्हि स्वाल्यां वयाच्वंगु, ला त्वाल्यां वयाच्वंगु, ख्वं थाःगु, हुलि हुलि वःगु भ्वतु सुरुवाः फिनातःगु, लाकां मरु, तपुलि मरु, छ्यं चाचां हीकाः मिखा फुतिफुति यानाः चाकःलि स्वयाच्वनीगु। वयात स्वयाः ल्हाः निपां चकंकाः वास्यां न्हिलाः धाल, धन्य कवि, धन्य। थाय् ला धात्थें ल्यय्‌सःम्ह खः का। क्वबालःया धिकय् ल्वहंया कापि च्वनाः कल्पना यानाच्वनीम्ह कवि धन्य खः। क्वबालःया क्वसं च्वंगु पुखूपाखे स्वयाः वं धाल, अन छं पुखू, इपां थिपां मसिक क्वबाः वंगु लः पुखुलिइ छकः दिपाः कयाः हाकनं मतापं धिकिं न्ह्यानाच्वंगु, ठिक्क थःत बियाछ्वइगु सियाः न्यासि चाचां प्याखं हूम्ह नच्वंम्ह मिसा सुं खनाः मछालाः थःगु हर्ष व उल्लासयात सुचुकाः थः प्रेयसी नापलायेगु प्रतीक्षाय् घौ निन्यु सुति सुति वनी थें। जःखः मिखा ब्वयाः धाल, स्वस्वःथाय् वाउँसे च्वं। थुकी सिरसिर फसं कःगु सिमाहलं सिलसिल सः पिकयाः मधुर संगीत प्रभावित यानाच्वंगु दु। उकी हुर हुर फसं कःगु वाब्वं बेब्यलुनाः पाः काकां नृत्य प्रदर्शन यानाच्वंगु दु। आकाशय् स्वयाः धाल, हुंकन सुपाँचं वचुसे च्वंगु सर्गतय् तइक लंसां तयाः सूर्योदययात पृथ्वी नाप स्वलाकासा म्हिताच्वंगु दु। दिनाः छकः छचाःखेरं स्वत, हानं धाल। अले व फुक्कया दथुइ प्रकृतिया धात्थेंम्ह कृति गामानिचां गुइँ घाँय् ललं म्ये हालाः जोबनया जःति पिज्वय्‌काच्वंगु दु। वं छकः छचाःखेरं मिखा ब्वयाः स्वत। आः तक वइ थुपिं छुकिसं हे ध्यान मवनी, व तसकं हे प्रभावित जुल। वइ लय्‌ताया थागा हे मन्त, गुँचकापाखे गुँ हे तज्याइ थें च्वंक थ्वया वयाच्वंगु म्ये न्यन्यं मुग्ध जुल। तिजक फय्‌तुत त्वलय् जुयाः मिखा हे लिमकासे उखेपाखे स्वयाच्वन। व मनुखं इति इति न्हिलाः धाल, गय् च्वं ले जिं धइगु? वं काचाक्क नवात। तर जि कवि मखु। व मनुखं वइत नये थें स्वयाः धाल, कवि मखु? कवि मखुसा थ्व गुँया दथुइ क्वबालःया धिकय् ल्वहंया कापि म्वाये नयेत च्वनाच्वनागु ला ले? कवि मखय्‌कं थ्व प्राकृतिक सौन्दर्य स्वाद गथे काये फइ छं? भचा दिनाः हानं धाल, ज्यःतां, कवि मखुसा छु ले? वें ला? वं धाल, कहानीकार। व मनू प्वाः तित्तिं न्हिल। व न्ह्यू खनाः वइ तं नं पिहां वल, दना वनेत्यन। तर व मनुखं वइगु ल्हाः ज्वनाः हानं फ्यतुकल, अले धाल, छाय् तं चाइगु? कहानीकार जक कवियासिकं कम ला? मुख्य भाव व भावना हे ला खः नि। कविं कविता च्वयाः थःगु भाव व्यक्त याइ, कहानीकारं कहानी च्वयाः भावनाया लाय्‌कू दनी। कविं प्राकृतिक सौन्दर्यया वर्णन याःसा कहानीकारं प्रकृतिया मुलय् म्हिताः शान्त व सरल जीवन हनाच्वंम्हय्‌सिगु चरित्र चित्रण याइ। वं दिनाः गुँपाखे स्वत, अले हानं धाल, हुँ, म्ये हालाच्वंम्ह मिसायागु हे खँ धाय्‌का। वं हालाच्वंगु म्ये ताये दु, तर व खने मदु। वं धाःगु मथूसां वं हाःगु म्ये न्यनाः छ प्रभावित जुल। आः छं कल्पना यायेगु सिबय् छु ल्यं दनि? नकतिनि मुखु तज्यानाः ह्वःगु, सुनानं थ्वया मछुइकं झ्वाः जुयाः फुइ धकाः ग्यानाः थःगु जोबनया विज्ञापन यायां सुइतं इसारा यानाच्वंगु अत्तरया गुलाब थें ज्याःम्ह व छम्ह ल्यासे खः धकाः कल्पना या। बस। घौ पलख दिनाः वं हानं धाल, मखुसा जितः हे कारे, जि सु स्यू ला? जिखः झन्झट जगतं पुलाः वयाः प्रकृति नगैंचां पिलियाच्वंगु हिसिया ति त्वनाः याउँक यइपुक जीवन हनाच्वनाम्ह महान पुरुष। प्रकृतिया विशाल साम्राज्यय् एकतन्त्र शासन यानाच्वनाम्ह शक्तिशाली सम्राट। कविता व निबन्धया विशिष्ट विषय, कहानी व नाटकया प्रधान पात्र। व झुक्क हे जुल। अले खाखातुकाः धाल, निन्हु पाहां हे मखा, म्वातले हे नं मनं तुना थें प्याखं हुइ मदुसा छुकिया जीवन? व दित। इति इति न्हिल। न्हिन्हिं च्वय्‌पाखे वन। कहानीकार झसंक वन, छकः छचाःखेरं स्वत, त्वातिबाय् कीक्वः हे हाःसः मदु। वयात ला न्ह्यः ला ज्वः ला धइथें जुल। झिजांमिजां दनाः भचा ग्यासे नं वल, तर व मनूया खँ व न्याक्क हे प्रभावित जुल। म्वातले हे नं मनं तुना थें प्याखं हुइ मदुसा छुकिया जीवन धकाः व मनुखं धाःगु वया नुगलय् छापा जुल। व मनूया ख्वाःपाःचा छकः लुमंकाः स्वत, वं धाःगु फुक्क खँय् छकः गौर यात, वया स्वच्छन्दताया बारे बिचाः यात। अले नांगां वयाः पचिं वनेत गुलि तया माया कृष्ण धकाः थःम्हं म्ये चिनाः वइगु खँय् मेगु नं खँ तनाबिल। आः वयात कहानी च्वयेत प्लट लुल। बांलाःगु, सेलाःगु, दुकुलुगु प्लट। कापि कलम पिकयाः धमाधम च्वत, च्वच्वं वन। च्वय् सिधय्‌काः हे जक झासु लन, मनया याउँसे च्वन स्वां थें। कहानी छकः च्वंनिसें क्वथ्यंक ब्वना स्वत, चित्त बुझय् जुल। थुलि ग्यंक छपु हे कहानी च्वइगु मदुनि थें च्वन। थ्व कहानी, कहानी संसारय् क्रान्ति महइ हे मखु धइगु वयात निश्चय जुल। द्यः खिउँ खिउँ धाये धुंकल, म्हिगः म्हिगः जूसा ज्या वनाः लिहां वयेगु ई जुइ धुंकल। तर वया थौंयागु ज्या नं ला फत्ते हे जुल। अकिं व लय्‌लय्‌तातां छेँय् वन। वया जीवनय् गबलें हे व उलि लय्‌मतानि थें च्वं। न्यासि वःम्हय्‌सिनं सिक्क हे फुर्ति पिहां वः, छेँय् नं याकनं थ्यन। लं सुरुवाः त्वयाः मांपिन्त न्यंके धकाः कहानी ज्वनाः कुनय्‌निसें मांयात सरसतुं थाहां वन। तर तलय् थ्यनेवं वं खन, मांया ख्वख्वं मिखाय् ह्याउँसे च्वने धुंकूगु, पीभत व कलाः निम्हं निखि चता वनाच्वंगु। मचातय्‌सं मांपिन्त छचाःखेरं पुनाः नये पित्या धकाः झ्याउँ झ्याउँ यानाच्वंगु। भुतुलिइ स्वः वन, मि मचाःनि, जासि व खिसि अथें भ्वपुया च्वल। व ला द्यः थें झ्वातां दनाः वातां च्वनाच्वन। ल्हातय् च्वंगु कहानी कुचा कुचा दलाः बँय् चिच्चा दनाच्वन। गबय्‌त व अथे च्वनाच्वन मस्यू। सम्पादक भाजुं सःतूसेंलि झसंक वन, काचाकाचां कहानी फुक्क मुन। वया कुचा कुचा दःगु कहानी हयाः सम्पादक भाजुयात लःल्हानाबिल। सम्पादक भाजुं अजू गति चायाः न्यन, छु थ्व? थः हे मस्वसे वं लिसः बिल, युग प्रवर्तक कहानी। बाखं क्वचाल। ति सफुतिइ च्वंगु ब्याक्क बाखं ब्वने थनसं क्वचाल।